उत्तर लिखबे, हाँ, तब पास होबे। त एक झन लइका उसने पेपर देवाय ल गिस हो, अब पेपर देवाय ल गिस ते पूरा पूरा उत्तर सही सही लिखे, पूरा एक प्रश्न नहीं छोड़िस, पूरा, हाँ, उत्तर सही लिख दिस, है नी, जमा घलोक कर दिस, लेकिन फेल हो गे वो। काला भुला गे, काला नहीं लिखिस कथे। कइसे? पूरा प्रश्न के उत्तर लिख दिस, पूरा अप टू डेट, कोई प्रश्न नहीं छूटिस। अउ वो पेपर जमा घलो कर दिस, परीक्षा देवा के आ गे, लेकिन फेल हो गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त फेल काबर होइस? हैं? गधा रिहिस हे? मैं तो उत्तर ला सबो लिखिस कहत हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूरा पूरा प्रश्न के उत्तर लिख दिस, अप टू डेट। हाँ, कोई लइका उसने नहीं लिखे रहिस हे, है नी? अउ सब ला जमा कर दिस, फर्स्ट डिवीजन में पास हो जातिस, लेकिन वो फेल हो गे, एको नंबर नहीं पाइस। कारण का हे? वो रोल नंबर ला भुला गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त श्रोता के रोल का हे रे? अभी आए हन सब पेपर दिवाए बर आए, हमन पेपर दिवात हन, तहू मन देवात हो, त अपन अपन रोल नंबर ला याद रखो। तुंहर रोल नंबर का हे? भजन करना। हमर रोल नंबर करवाना। कइसे? ओकरे बर तो आए हन, एकर रोल नंबर बेंजो बजाना। कइसे? सबके काम हे नी अलग अलग, अउ अपन अपन काम ला सही निभाबो नी, तहन परीक्षा में पास हो जाबो ददा। अउ रोल नंबर ला भुलाए तहन फेर तोर पेपर खइता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात सुंदर। सती माता ल कहे लगे, ते रोल नंबर ला भुला गे। कइसे? भगवान साक्षात आगू में, अउ भगवान ला ते नी होय कहत हस, परीक्षा लूहूं कथस, बड़े बड़े परीक्षा भगवान लेथे, अब ते लूहूं कथस वो, ले भाई तोर मन ला हल्का कर ले जा। शिव जी बइठ गे बर रुख के खाल्हे में, अउ सती परीक्षा ले बर भगवान के जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े जान पेड़ रहत तेकर खाल्हे में खड़े हो गे, अउ कइसे परीक्षा लेथे, है नी? जे खोजत हे तिसने बन जथों मैं। ये सीता ल खोजत हे, तब मिही सीता बन जथों। देख, सती सीता के रूप बनावे। सती सीता के रूप बना के। सती सीता के रूप बनावे। सती सीता के रूप बना के। पेड़ के ओट में ठाढ़े। पेड़ के ओट में ठाढ़े। पेड़ के ओट में ठाढ़े, ठाढ़े। जय हो। सती सीता के रूप बनावे। सती सीता के रूप बना के। सती सीता के रूप बनावे। सती सीता के रूप बना के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता रहिस ते सीता बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डुप्लीकेट, डबल रोल, अइसे आँखी, है नी? माता मन के मर्यादा हे, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी, हमन ला नहीं कहे, देवा मेवा कहे। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे देवी। गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक। ये दे, त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रथे गड़प ले, बिजली खंभा में झपा जाए के ले। नावा नेवा निना, आठे दिन होई तहन वहू टकरहा, आठे दिन होई तहन अतका, एका कनी टंगात हे भाई, 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन, जा, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे ला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस, दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहाँ दे हो, नी आहे तेला कहत हो। अतकी चाहत में थोरे जी खपरी में हे, कहीं जनाइच नहीं। अच्छा नया कुड़ेरा वाला आहे ते हे, मैं नी जाऊँ बहिनी, खाथों तहाँ सुतथों रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे दुखही। अरे को कनी ताजा कथा में ए माता मन के मर्यादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती हा सीता के रूप बना डारे हे अउ पेड़ के ओधा म ठाढ़े हे गा। उही डहर ले राम सरकार अउ लखन लाल दोनों आथे। ये परीक्षा लूहूं कहाथे, हाय सीते कही तहन फेल हो जाही। परमात्मा के परीक्षा ले सकबे गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे राम अइसे देखे लग गे, अउ देखिस कइसनो सीता बने हे कहाथे, तब ले हाथ जोड़िस भगवान राम हा, दई, ते काबर जंगल में एके झन खड़े हस, अउ ददा कहाँ हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ झन ते का नाम पता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे वीर गा। सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। वीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे वीर गा। सिया जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे वीर गा। सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर राम लक्ष्मण जानकी जी ल देख के सती के मन ह भय हो गे, हे भगवान, मैं परीक्षा ले ला रहे हों, ये तो बड़ा लीला अपरंपार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सबके पार हे, लेकिन भगवान के लीला के पार नहीं हे ददा। नंदिया के पार, तरिया के पार, मेड़ के पार, कइसे? देवारी पार, गौरा पार, हे नी? सबके पार हे, लेकिन भगवान के पार हे, अपरंपार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सती फेल हो गे, वो आ गे, हे नी? अब वही शिव जी कहे लग गे। हाँ, शिव जी कथे, सती परीक्षा लेवो, तब पति कर झूठ बोल दिस ओ। कछु न परीक्षा लीन्हा गोसाई, अउ कीन्हा प्रणाम तुम्हारे ही नाई। महाराज, जइसने ते पाँव परे, तइसने पाँव पर के आत हों। त वो डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल चलत, तेकर कर झूठ बोलबे? वो तो पूरा आँखी ल मूंदथे, दुनिया के लाइव देखत हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी आँखी मूंदे हे अउ सब ल देखे लग गे, जतका होय रहा तेला। सती ल कथे, वा रे दुष्टिन, कइसे झूठ बोलत हस? अब ते माता के रूप बना ले, अब महतारी के रूप बना ले हस, अब तोला स्वीकार करहूँ नहीं, त मोर भक्ति में दाग लग जाही। मने मन में शिव जी महाराज ओला त्याग दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मने मन में शिव जी त्याग दिस ओला। हाँ, अउ समाधि में बइठ गे। सती माता के मन में, हाँ, जानकारी हो गे कि पति हा मोर से व्यवहार खतम कर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई गलती कर रबे नहीं, हाँ, त ढंग से नहीं गोठियाए तहाँ समझ आ जाथे, गुस्सा हे तइसे लागथे दई के। हाँ, पति मन नहीं गोठियाए, हाँ, अउ माता मन के जल्दी जान डारबे, काबर उंकर मुंह तुमा असन हो जाथे अइसे। हमर गांव में, अब इहां देखेच नहीं दई कइसे होथे, त हम का जान। हमर गांव डहर कहात, दाई मन रिसही नहीं, त उंकर मुंह तुमा असन हो जाथे अइसे। हाँ, का तुमन ल बने बना हे, भगवान ह चिकना दे हे अइसे। एमन कहाँचो नहीं जाय रे, तेकर ले चिकना देव कहे। एमन घरे के काम बुता हे जी, रंधई गढ़ई में समय बीत गे। कइसे? अब हमन खेत खार सरी देखत हस नहीं, हाथ डारा खांधा तेल। वो तुरंत उद्दे रखवा अभी बिहनिया कन बर फेर पीकी फूट जाही। हाँ? मैं ओकरे सेती दस कटा देंव, बाढ़त रह रोगहा, कोन पइसा दिही रोज के? कइसे? हाँ, तुमन ला बने बना हे भगवान हा, अउ भजन करो, अउ नी करही नी, काली सैलून जाना पड़ही, तमाशा हो जाही। कहाँ गे रे तोर मम्मी? कथे वो तो शेविंग करवाए ल गे हे। नंबर लगही नी। अतक सुंदर बना दे, कम से कम भगवान के तो याचना करो हो। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओला कोचक, इधर देखे ल कहाथे का? अंते तंते ल देखथो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता ल मने मन में त्याग दिस, शिव जी बइठ के समाधि में। उही समय में दक्ष प्रजापति यज्ञ के, हाँ, आयोजन करे हे ददा। सब देवता ल नेवता दिस, लेकिन शंकर जी ल नेवता नी दे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हे नी? सब देवता ल नेवता दिस, लेकिन, हाँ, शिव जी ल नेवता नी दिस गा। त गा, झुमरी तलैया के पारे, ओला नानो मना के, झुमरी तलैया के पारे हो माँ। झुमरी तलैया के पारे, तोला लाने मना के, झुमरी तलैया के पारे हो माँ। अब देवता तोर नेवता में आवे, न बाबा नहीं आवे। सब देवता तोर नेवता में आवे, शंकर भोला नहीं आवे। सब देवता तोर नेवता में आए, शंकर भोला नहीं आवे। सब देवता तोर नेवता में आए, शंकर भोला नहीं आवे। तोला लानो मना के झुमरी तलैया के पारे। तोला लानो मना के झुमरी तलैया। तोला लाने मना के झुमरी तलैया के पारे। तोला लाने मना के झुमरी तलैया के पारे। झुमरी तलैया के पारे, बोला लानो मना के, झुमरी तलैया के पारे, बोला लानो पारी, ओला लाने मना के ओ झुमरी तलैया के पारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता ल नेवता दे रहिस दक्ष प्रजापति, लेकिन शिव जी ल नेवता नी दिस गा। अब सब देवता आकाश मार्ग से चले लग गे कहाँ? दक्ष जग में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सती देख डारिस एला, अउ सती देखिस तब कहे लग गे, भोलेनाथ, ये सब देवता कहाँ जात हे? हाँ, शिव जी कथे, तोर ददा घर जग में जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, हमर पिता घर जग होथे? कथे, हव। त तन महाराज, हमन जाबो। कथे, हमन ला नेवता नी दे हे वो। कइसे? नेवता के भात खाय, बिन नेवता के लात खाय। भाई, सब देवता ल नेवता दे सकथे, त का हमला नी देतिस? हमला देच नहीं हे, तब काबर जाबोन रे भाई? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो सती कथे, आई नी, बिही दमांद ला थोरे नेवता दिही वो, सबले बड़े दमांद हस। अब ते जाबे तब तो जग पूरा होही, सबले बड़े दमांद तो ते हरस दई। 60 झन बेटी दक्ष प्रजापति के, को कनी हे, 60 झन, तीन कोरी, इहाँ ले एक झन ले दू झन टूरी होथे, फांसी हो जाथे। आजकल उसनो ददा हे, काय हे भैया, कथे टूरी तो हे या। अब बेटा आगे त कई ठन फटाका, अब बेटी आगे त सुरसुरी नी जलाया जा रहा हमन। उसनो ददा देखत हन हम। हव, बेटी आथे त बाप ला दानी बनाथे, अब बेटा आथे त बाप ला भिखारी बना देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी आगे त लक्ष्मी आगे, बेटा आगे तब नारायण आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बेटी दोनों कुल ल तारथे, कोने कुल खोलवाए थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर। बेटी आगे तब बाप ला दानी बनाथे। हाँ, दानी बना दी, कन्यादान महादान। गरीब घर जनम ले हे, अउ गरीब घर जनम ले हे, अउ बेटी ल कन्यादान कर दिस ना, हाँ, तब बाप ह बइठे बइठे दानी बन गे जी, कन्यादान महादान। कइसे? अब बेटा कलेक्टर हे, हाँ, कलेक्टर के नौकरी करत हे, 10 एकड़ के जोतनदार, तब ले तोला 10 घर लड़की मांगे ल लागही, तोर घर लड़की का नी देन, जेला पाबो तेला देबो। मन म उहाँ पीही भका भक दिही तेला। कइसे? वो टूरा के ददा ला 10 घर चाहा पीना च पड़ही जी। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसे त बाप ह बेटी ल दानी बनाथे, अउ बेटा ह भिखारी बना देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दोनों कुल ल तारथे। हाँ, अब बाप के दुलौरिन बेटी, महतारी के दुलौरा बेटा। हाँ, बेटी बिदा होथे त कोन सबले जादा रोथे वो? मोसा ह? कोन हे उसने कथे ते? मोसा ह रोही, वो टिकान टिके बर रोवत हे, दोकहा हे ते। कहाँ के यार साढ़ू कोकर लइका के शादी, भैया मोला कूलर देना हे कहत हे। वो टिकान के सेती रोवत हे, तोर बिदा के सेती नी रोय मोसा। कोन हे उसने कथे ते? कइसे? बेटी बिदा होथे त सबले जादा कते रोथे, कथों सुकुरदुम हो जाथे। मुड़ी ला डोला पथरा हो। कइसे? माँ, माँ ह रोही कहीं आय। वो एक्के कन ए। हव, वो दुल्ही दूल्हा ले से मोर सौंपी तहन ओतकी जुवान पट ले गिर जाही। मैं का करों बेटी हो? हव, 108 गाड़ी बलाव गा, दांत ओंठ ला चाबत हे कहे। अब बेटी के मोर सौंपा के डेरोठी निकलिस हे, तहन तुम टांग उड़ जाथे वहाँ। अई रोटी पीठा ल सकेलो न रमेसरी कहाथे। अई अब लान दई सरसों तेल ला, हमर गोड़ हाथ पिरात हे। हम दरर गेन बहिनी। कइसे? ओला रोटी के दुख हे धुन बेटी के दुख हे कथों मैं। कइसे? हम ऊपर घर ले आए हन, अउ पर घर जात तेकर बर का रोना? देख, कइसे? बेटी बिदा करथे त कोन रोथे? बाप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले ओकर आंख से आंसू दुनिया नी देखे, लेकिन बेटी बिदा करे जुवान बाप के हृदय 36 टुकड़ा हो जाथे। तब गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाप अउ बेटी के अनमोल रिश्ता हे। ये, कइसे? त तो बेटी मन ससुरे में जाथो, कहीं दुख हो जाथे, त बाप के नाव लेथो, मोला लुटुर पुटुर बेटी समझे हा? हमू बाप के बेटी आन, तो डेरोठी ल नी खुंदन कहात रहत। अरे आना रे, भीतरी डहर कथे, हमू बाप के बेटी आन, तो डेरोठी ल नी खुंदन। ये मार खाय बर आए हन का? देख, कइसे? अब महतारी के दुलौरा, हे नी, बेटा, हमन कहीं झगरा लड़ी होथन, तब दई कसम खाथन, माँ कसम रे, का समझथस कहे। एक कनित घर ले निकाल, अइसे कहात रहत। हे नी, हमन महतारी के दुलौरा ने मन बाप के दुलौरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ददा, कइसे? समझे नी? सुंदर। दक्ष प्रजापति घर नी जान कहि दिस गा, अउ नी जान कहि त हम जाबो महाराज। ते भले मत जा, हाँ, मोला जान दे कथे, नी जान वो, नेवता के भात खाय, बिन नेवता के लात खाय। हम जाबो, आही वो, जाबो, आही वो। माता मन उसने तो हे, कहीं लेवाय कोई नहीं, तोर प्राण ल खा दिही वो। अब कतका जुवान कथे, अच्छा भात खाय जुवान। जे दिन कहीं लेवाना हे, वो दिन के भोजन अब्बड़ मीठा रथे। हमर गांव डहर कहत भई, अब इहां हम पहली बार आए हन, का जानत हन। कहीं लेवाना हे, वो दिन अघवा के तोला पानी दे दिही जी वो। हाँ, ये ले पानी। रहन वो भी, ले न खा ले, जुड़ा जही त। आन दिन ते कहत रबे, तोर आरती उतार दिही वो। दे न वो भात कथे, तोरे पेट ह खना गे हे, लइका मन नी खा हे अउ। अउ कहीं लेवाना हे ते दिन वो लइका वइका ल नी पूछे, वो डायरेक्ट वो तोर डहर वो धियाही वो। अघवा के पानी दिही, ले न खा ले वो कहीं। अउ जइसे एके घांव खाबे, तहन शुरू करही वो। हाँ, माता मन के लक्षण हे। कई झन अइसे लुगरा के अइसे आंछी के धागा ल अइसे निकालही। अइसने तुमन ल बतात हंव, ये गौर कर रहा, इसने करत रही ना, त पल्ला भाग हो कर मत रहो। कई झन माता मन अइसे लुगरा के आंछी के अइसे धागा ल निकालही, कई झन मन अइसे नख ल चाबथे, कहीं केहे के पहिली, हाँ, कई झन मन अइसे, हाँ, अंगठा के नख में अइसे, हाँ, जमीन ल खोदरही, कई झन अइसे पाखा ल अइसे कोकमथे, कई झन मन काड़ी ल धर के कोड़ो बोचो बनाथे। मतलब समझ जा, ये समस्या हे, संगीन समस्या हे ददा, ये कहीं बर मोला फंसाहीच कही। उसने करे ल धरत हे ना, त रेंग ओकर। एके घांव रखाबे अउ शुरू करही, ते त भरे हस। कइसे? ओतकी जुवान कही नहीं, फलाना घर के छोकरा मन ले हे, त हम मन नी लेबो। अइसे कहा, तोला हव कहत बने, नहीं कहत बने। कइसे? हव कबे त भात ह पुरकही, नहीं कबे त अटकबे। त अइसे करथे छोकरा मन। अउ मुड़ी ल अइसे हलइस नहीं, त हव ह हव हे, अउ नहीं ह झलो हव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेना पड़ी। कइसे? हाँ, तहन सुते के जुवान कही, अई वो लेबे, अई कम लेत रबे, इहाँ करजा बोड़ी ते। कइसे? अई, अच्छा सुतबे परबे, धुनो कर अई मरत रबे ते। कइसे? तोर मुंह ल डार बिहनिया ले लेबे कहीं। लेवई दार ही माता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजहठ, बालहठ अउ त्रियाहठ। राजा हठ करत हे, ये चीज ला लेके रहूं, त करोड़ों के संपत्ति लेके लिए हे। कइसे? बालहठ, लइका हठ करत हे, पापा नड्डा, पापा नड्डा, त होला नड्डा। ते 100 रुपये देबे चीर दिही, 100 रुपया ल थोरे खाही रे भाई। नड्डा से मतलब हे। अब माता मन हठ कर दीन, ये चीज ला मैं लेके रहूं, त लेच के रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती हठ कर दीस गा, मैं जहूंच महाराज कथे, ले भाई, जात हते ते समझ जा। त दू झन ल भेजिस नंगी, है नी, नंदी अउ भृंगी ला, तुमन जाव रे एकर साथ में। कइसे? सती माता नादिया बइला म बइठे हे, भृंगी साथ में चले लग गे। कहाँ? दक्ष प्रजापति यज्ञ चलत हे तिहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हुलास साहू उप सरपंच, हाँ, तामा सिवनी से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। दयालू राम साहू तामा सिवनी से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, अब बोहनी होत हे वो धीरे धीरे यही अब शुरू करत हे, अब आन गाँव के मन शुरू करे हे, अब गाँव के मन झलक दिही गा। है नी? तब जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया तोरे, जय होवे ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया। अइसे बजा कहाथे, वो बने कहाथे, तोला चेताथे वो। है नी? ताली बजा। जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया तोरे, जय होवे ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया तोरे, जय होवे ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया तोरे, जय होवे ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया तोरे, जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। दक्ष प्रजापति के राज में पहुंची 60 झन बेटी, सबले बड़े बेटी सती, ओकर बाद रति, जे काम देवता बर शादी होगे, ओकर बाद शची, जे इंद्रलोक में देवरानी बने हे। कइसे? हाँ, 27 झन छोकरी चंद्रमा बर, ये दतकी बर चंदा, तेकर 27 झन घरवाली। इहाँ एके झन के फेयर लवली मरत हन हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक नारी के फरमाइश पूरा नहीं कर सकत जी। पहिली के नारी मन कइसे, कइसे समय बिताय, जइसे स्थिति तइसने। अब आजकल वो तो हर तिहार बर लुगरा, एक पेटी लुगरा हे तब ले हर तिहार बर लुगरा। त गा, त तो गाना बने हे, मोर बर ले देते राजा, चारी लुगरा, पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुमझुम पैरी सोन के नथनी। बड़ा कंजूस हा बजाना तुहरे बर कहत हों। तुमन बने बजाहू त ददा मन झलो का, हमरो घर के उसने छे तइसे लागथे जी कहे। ले दी, सब ला ताली बजाना हे। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, बैरी, सोन के नथनी। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, बैरी, सोन के नथनी। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, पैरी, सोन के नथली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लक्ष्मी मन की इच्छा हे, श्रृंगार प्रिय हे ना माता मन ला। कइसे? हाँ। कइसे? काली लिही? काबर गोठियाथो उसने वो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन ला श्रृंगार पसंद हे अउ रोज श्रृंगार करो, चाहे गरीबी स्थिति हो, चाहे कहीं। माता मन ला श्रृंगार पसंद हे, लक्ष्मी के वरदान। कोन ला वरदान दे हे? सुदामा के पत्नी, हाँ, सुशीला ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी, अतका दिन ले गरीबी, हाँ, पालन करे, जा मोर आशीर्वाद हे तोर। हे नी, उमर उसनेच रही, चिरोना के आशीर्वाद। अउ रोज श्रृंगार करबे पति के। कइसे? हाँ, त जइसे स्थिति तइसने रोज श्रृंगार करना चाहिए। त कई झन ला कहाँ पाबे? जनम के जो रोज बोटो। कई जगह अब देखे ल मिलथे भाई, कतको बड़े घर के बहू बेटी होय, वो मुड़ कोरे के समय नहीं। अरे मुड़ काला नहीं कोरत, कहाँ हे यहाँ लइका के मारे, तोरे च लइका हे, अउ नहीं हे दूसरा के। मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में एक ठन लइका। कइसे? कुकुर के छे ठन, ढोरहा मत रबे। अउ कतक सुंदर दिखथे, ओला न तेल चुपरे, न कंघी करे, न नहाय नी। तब ले चुक चुक ले ओकर मुंह कान ला देखबे न गा, न फेयर लवली नी चुपरे। हम मइनसे बर अतका व्यवस्था कर दे, तब ले कई झन जोरोज बोटो हे। त गा, कतको कीमती लुगरा दे दे, पहिरे च ल नी आय, तब कइसे करी? एक झन ल तें 30 रुपया के साड़ी दे दे, अइसे पहिर दिही माता मन, त ओला अइसे फब जही नी। अब त तें नी कहा जी हल्का कपड़ा हे कहिके। अब एक झन ल तें 4000 के लुगरा दे दे, यहाँ तिहल पहिर दिही, गोबर डारे ल जात हन के से। ओला तरीका च नहीं, तब कइसे कर? त माता मन कम से कम लक्ष्मी के स्वरूप आवो, हे नी? हाँ, करिया गोरिया सब बनाए भगवान। हमर भगवाने करिया हे, तब हमन कइसे करिया नी रबो जी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मानथस? अउ सबले सुंदर हमर भारतवर्ष के मन। हाँ, वेस्ट इंडीज के पहिली खिलाड़ी आय क्रिकेट में खेले बर, दांत ह चक ले दिखे तहन अंधियारे चियो। कइसे? हाँ, अफ्रीका के मन आय, अउ अफ्रीका के आय ते मन सेठरा, ढेसरा मछरी सही, फक फक ले पंडरा, वो चुंदी तक पंडरा, सरकारी बरहा सही। सबले ज्यादा सुंदर हमर भारतवर्ष के मन, ना ज्यादा गोरा नहीं हे, ना काला नहीं हे, सांवरापन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शिव जी सांवरा, कन्हैया राम सांवरा, हे नी, तब ओकर पुजारी मन अउ कइसे रबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब भारतवर्ष के सबले ज्यादा सुंदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सती माता ल देखिन त ओकर बहिनी मन दौड़े लग गे, "दीदी, बड़े दीदी आत हे, चलो," कहे। अउ परघा के लेकिन दक्ष प्रजापति हवन डालत हे गा, "अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा।" अउ भृगु ऋषि आचार्य बने, भृगु ब्रह्मा के बेटा हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वाहा, अइसे कहा। स्वाहा कोन हे? अग्नि देवता के पत्नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वाहा, स्वधा, दक्षिणा, व्यास, नारायण अउ अग्नि, ये पांचों के आय बिना कोई यज्ञ हो, कथा भागवत नहीं हो सके ददा। व्यास नारायण कोन हे? आचार्य बइठे ते। कइसे? अग्नि काला कथे? जे घी डाले कतका बड़ लकड़ी रथे ते, अइसे घी डालथन नी, चाहे आमा पान में डारस, वो अग्नि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। स्वाहा, ये अग्नि देवता के पत्नी। हाँ, स्वधा, वो जतका सामग्री भगवान के पूजा करे के, वो स्वधा के रूप हे। अउ आखिरी में दक्षिणा दे ल लागही बाम्हन ला। अउ दक्षिणा ने सब कथा ल करवा ले, अउ दक्षिणा झन दे, वो गोड़ही लोटा म तोर तरवा ल फोर दिही बाम्हन। हम दूसरा घर जाय रहतेन तो कहा कार बलाय, दक्षिणा नहीं हे ते कही। कइसे? ब्राह्मण दक्षिणा समर्पयामि, भुर्ची दक्षिणा कथे नी, त वो पूरा करबे, वहू दक्षिणा ह भगवान ब्रह्मा के बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब सफल होथे ददा ये बात। अउ स्वाहा कथन ते अग्नि देवता के पत्नी, अउ सांकला डारथन तिही ल भगवान ह खाथे, हमर हाथ के नी खाय। रात दिन मर्डर करबे तेकर हाथ के खाही। हाँ, मच्छर ल मारत हस नी। अनजान में कई ठन जीव ल खुंदत हस, त मर्डर तो होतेच हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दाऊ जतका रांधथन ते हमरे बर ए ददा। अई काय बनात हस या? कथे खीर बनात हों बहिनी। काकर बर? भगवान ल भोग लगाए बर, है नी? भोग नी लगात, ते बोजबे ओला, कहाँ भोग लगात? भगवान बर एक टीन खीर बनाए त सबो लागी मुलर न चल। ते दतकी मतकी डार देथे तहन परसाद रे रहन देव कथे या। ओला ते खाबे। कइसे? अग्नि में डार दे, हर रस के पान करथे अग्नि ह। अउ अग्नि में, हाँ, डला के मतलब पवित्र होगे, भगवान ल मिल गे। कइसे? अउ अइसने राखे ते हमन मन बर ए ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये, अउ आबे आए? हाँ, मयंक विश्वकर्मा, अनन्या विश्वकर्मा, भावना विश्वकर्मा के परिवार के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। बहिनी मन सबो झन आके बड़े दीदी के प्रणाम करत सती के, "आव, आ दीदी, आ।" अउ भांटो नी आइस या कहे, "दीदी अउ भांटो हमन छत्तीसगढ़ के, वो जीजा कथे ते मोर नी सुहाय।" जे शब्द म अर्थ नहीं तेल बोलबे, "जीजा, जीजा, नी जिए, मरही, तोर बबा नी बांची।" जे शब्द म अर्थ नहीं तेल बोलबो जी, हमन छत्तीसगढ़ के दीदी अउ भांटो, हाँ, अउ छत्तीसगढ़ी भाषा बोल के देख, अतक, हाँ, सुहाथे, हाँ, ये भांटो रोज ते जीजा कहाथस, अब एक दिन ओला भांटो कहि देख, ये भांटो कबे नी लहुट के आ जाही वो। काय के रे कथे भांटो इसनेच कबे आई कही। ये प्रभाव हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। तो आजकल ओमे झपाए न मन, जीजा, जीजा, नी जिए, ठेसही। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दीदी अउ भांटो, हाँ, हल्ला मत करो न बेटा हो, चुपे रहो। चुप, नहीं तुंहर जोड़ी फोरो। गोबर चोट्टा हो, तमाशा करथो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चुपे नहीं रहो, हल्ला करथो। प्रेम से बोल शीतला मैया की जय। सती माता ल जइसे दक्ष प्रजापति देखिस हे, हाँ, क्रोध होगे। सती, हाँ, तोला निमंत्रण नहीं मिले हे, काबर आए? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो डेरोठी में पाँव नहीं रखे हे गा। तोला निमंत्रण नहीं दे हों, काबर पहुंच गे? अतका तोर वो गंजेड़ी ह लिल्ला होगे का? तो बिना नेवता के तोला भेज दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती हाथ जोड़े हे, कहे लगे पिताजी, हाँ, पिता घर में गुरु के दरबार में नेवता के जरूरी नहीं है, ये तो मोर जन्म स्थान है, अउ यहाँ आए बर नेवता का जरूरी थे? कहे लग गे, जब हम बोलाएच नहीं हन, तो तोला आए का जरूरत? हाँ, जाके प्रणाम करना चाहिए। हाँ, घुस दिस गा, है नी? हाँ। चरण ल स्पर्श करन नहीं दिस बड़े बेटी ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे जेकर कर कहीं नहीं है, हाँ, तेला ते चॉइस करे, ओकरे संग विवाह करे, त ओकरे संग जीवन बिता, मोर से नाता मत राख। मैं आज ले तोर पिता नहीं हों, न ते मोर बेटी नहीं हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दागा, धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। हाँ, भोलेनाथ कर कहीं नहीं है, के सही दिखथे, लेकिन दुनिया ल उही देथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला कहे लग गे, जेकर कर कहीं नहीं है, रहे के ठिकाना, न खाए के ठिकाना, तेला ते पति माने, मोर अपमान कर दे, मैं तोर बर जोरदार छोकरा खोजे रहेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब आज ओकरे सन बिराना म निवास करत हस, न रहे के ठिकाना, न खाए के, ना, है नी? हाँ, कोई ऐश्वर्य नहीं है, तेकर कर ते निवास करे हस, त मोर से नाता तोड़ दे। अउ काबर आए हस ते ह? कहे लगे, पिताजी, भले मोला जो कुछ बोलना है, मैं तोर पुत्री हूँ, लेकिन मोर पति के बारे में झन बोल। नारी धर्म है का? अरे एक ही धर्म, एक ही धर्म, अउ एक व्रत नेमा, एक व्रत नेमा। काया वचन, काया वचन, मन पति पद प्रेमा। पति पद प्रेमा। काया वचन, काया वचन, मन पति पद प्रेमा। मन पति पद प्रेमा। काया वचन, काया वचन, मन पति पद प्रेमा। पति पद प्रेमा। नारी धर्म है, पति पति के बारे म चीज सुन नइ सके हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पति, हाँ, अर्धांगिनी आधांग के मालिक हे। अउ पति के बारे म कोनो बोलही त ओला थोरे सुने ल सकबे। कइसे? धुन झगरा करथे तोर घर वाला, तिकरे डहर जाए रहिथो तुमन। अच्छा कहाथस, अउ का कही कबे? ते कोन होथस रे दुखही, हमर घर वाला ल कहोइया कही, भिड़ जाही। कइसे? सती माता कर अपमान करिस नी, वो अपमान के बात ल सुने लग गे सती, कहे लग गे, दुख हो गे, आंख से आंसू बरसाथे सती, अपन पति के बात याद करे लग गे भोलेनाथ। एकरे सेती ते मोला मना करे के उहां मत जा कहिके, लेकिन मेंहा, हे नी, पितृ भक्ति म आ गेंव, माता पिता के प्रेम में आ गेंव, आज तोर अपमान होथे। अउ नारी के जीवन बेकार हे, जे अपन पति के अपमान सुन के जीवन जीही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये शरीर बेकार हो गे मोर। कइसे? त अग्नि कुंड जलत रहय, तिहिचे पहुंच गे, पिताजी, मोर बारे में ते कहीं बोल सकथस, मैं तोर बेटी हूं, लेकिन मोर पति के बारे में झन बोल। तब तो कई प्रकार के अपशब्द बोले लग गे, हाँ, सुने नहीं सकी। तब तो देवता मन ल कथे, देखो, जतका देवता ए जग में आ हो ना, सब साक्षी रहो। हाँ, शिव जी के अपमान करत हो, अपमान ल मैं सहे नहीं सकों। अब आज इही अग्नि कुंड में अपन प्राण ल दे दूं। का ना? ओए। का नाम कथे? वहू नहीं जानत होही, बता दे। वो पूछे ल गे हो? वेदांश? वेदांश? हाँ, ले जा। अउ आबे उधर पूछ के आबे दारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। सुंदर सती माता उही, हाँ, अग्नि कुंड में अपन प्राण आहुति दे दूं किहिस नहीं, सब देवता खड़े हो गे, अरे यज्ञ करत हन, अयज्ञ हो जही। हाँ, पुण्य बर यज्ञ होथे, पाप हो जही ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अग्नि कुंड में कूद दिस सती। हाँ, अब जइसे कूदिस हे, कहाँ के उहाँ जगवाग, सब देवता भागे लगे, हमन नहीं रहन ददा, साखी हो एमे। ये मर्डर हो गे, अउ शिव जी आगे कोनो ल नहीं छोड़े हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता चले लगे, अउ जलत जलत सती माता वरदान मांगे हे विष्णु जी ला, हे नी? हाँ, कहे लगे महाराज, मोला अगले जनम में शिव जी अउ प्राप्त हो, हे नी? सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। अगले जनम में मोला शिव जी अउ मिले, जनम में खो डारेंव शिव जी ला। अइसे कहिके सती उही कुंड में जल गे गा। हाँ, ये बात ल नंदी अउ भृंगी देखिन, चले लग गे, दौड़े लग गे कैलाश पर्वत भोलेनाथ करा, हे नी? शिव जी के दरबार में चले जात हे। हाँ, भोलेनाथ ल आवाज लग गे, त्राहि माम प्रभु, त्राहि माम। कथे, का हो गे रे? का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तान, अइसे, अइसे, अइसे। सती माता अग्नि कुंड में प्राण ल दे दिस महाराज, प्राण ल दिस किहिस नी, शिव जी क्रोध बढ़ गे। कारण का हे? कथे, दक्ष प्रजापति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर अपमान करिस तेल सहे नहीं सकिस। हाँ, अउ अग्नि कुंड में कूद गे महाराज। हाँ, भोई, हाँ, वेदांश, मेधांश, हाँ, भोई परिवार के ओर से घर जात हो। अभी नहीं सुतत हे, तब बैठो नहीं हो। आन गांव के का? महासमुंद के? हाँ, हाँ, बड़ दूर जाए बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी क्रोध बढ़ गे, उठाइस जटा, अउ जटा उठा के पटक दिस ददा। कहाँ? हे नी, पत्थर में। अउ जइसे जटा पटकिस हे, वीरभद्र प्रकट हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जटा से शिव जी के, हाँ, पटक दिस क्रोध होके जटा ला, हाँ, वीरभद्र प्रकट हो गे। हाँ, प्रणाम प्रभु कथे, प्रणाम। हाँ, कहे लगे, जा, दक्ष प्रजापति, हाँ, कारण बने हे सती के मौत के। हाँ, ओला अहंकार हो गे, ओकर सर ला कलम कर देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी क्रोध होइस नी, त जटा ल, एती ल देखना, अंते ल देखथो, अही हो जाथे भैया कहे। हाँ, ओला कहे लगे, इहिचे रह महाराज, अभी सावन चलत हे, त सब झन, हाँ, सेवा करे गुरु जी के, अउ कथा सुनाए, अब दू चार दिन रही, त साधु कतक दिन ले रही, त चले लग गे वो मंझनी मंझनक बेरा निकल गे वो। अब बीच में नंदिया, हे नी, अब गांव जइसे निकलिस त ओला बिदा करे बर आई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हमर गुरु जी रहा कीर्तन वाला, ते हा ओकरे साथ में गिस वो। आधा नंदिया मेर गिस तहन पाँव परिस, हाँ, ले बेटा अब जा, मैं चल दूं। हाँ, त मोर एक ठन इच्छा हे गुरु जी, कइसे? मैं कथा वथा बोलतेंव, कीर्तन वाला बन जातेंव, कहिके सोचत हों किहिस नी, त वो साधु एक दाढ़ी ल उखान के दे दिस। हाँ, हमर गुरुजी बताय भई, अइसे परख ले, आधा बीच नंदिया मुखानिस कथे वो। ए ले धर, एला राखे रहिबे तोर सन की। अउ ओला धर के आगे हाथ में धरे धरे। अउ वो नंदिया नहाकथे, अब ये आगे पार खंड में, अउ देखिस, या, एला धरे रहूं त मैं कीर्तन वाला बनहूं। कहीं बने ज्ञान दिही, वेद पुराण दिही कहत रहेंव कहिके, ओला नंदिया तीर में घुरवा रहे, तेमे फेंक दिस गा, बंग ले आगी बर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो घुरवा में आगी धर लिस कथे, त गा, दौड़िस फेर ये। अउ जाके फेर डंडा सरन गिर गे। कइसे आज बेटा? कथे, ते परसादी देते, मैं गलत समझ गेंव महाराज। वो घुरवा में फेंक डारेंव, आगी लग गे। हाँ, गुरुजी उठाइस लात अउ मारिस ओला, जा आज ले कथा कबे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त संत महात्मा के, हे नी, वो गारी हे घलोक आशीर्वाद। एक लात मारिस नी, हाँ, उही दिन ले कथा शुरू करिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो भगवान के दया अइसे, तो ओकर कतको चेला भी कीर्तन वाला मन सब बोलत हन ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मार वो खइस, हमन फल ल भोगत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आशीर्वाद मिलिस नी? हाँ, त साधु कहीं कहि देथे नी, ते लग जथे, शिव जी जटा ल पटक दिस नी, वीरभद्र प्रगट होगे। अउ प्रगट होइस तब कहे लगे, जा, दक्ष प्रजापति के सर ल कलम कर देबे। ता तो धरे फरसा ददा, शिव गण मन सब चले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों रे, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। आहे, हाँ, वीरभद्र पहुंचे लग गे। वो तो देखिन गण मन ला त्राही त्राही मच गे गा। भागो, भागो, कहाँ भागबे? ओकर मारे। वो तो जेला अमराय तेला छकाछक पूजई जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे महाकाल के आर्डर हे, वो कोन ला घेपही? छकाछक जेला पाय तेला पूजवन परत हे। दक्ष प्रजापति कथे, बस, मोर यज्ञ विध्वंस होगे ददा। दक्ष प्रजापति देखतेच उठाइस फरसा, छाक ले दे दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मुंडी गिर गे कहाँ? अग्नि कुंड में ध्वस्त होगे ददा, धड़ ह गिर गे। हाँ, अउ वो बांहा ला धर डारिस, कोन ला? जग करवात तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भृगु ऋषि वो जग करवात तेकर दाढ़ी ल धर डारिस वीरभद्र। कइसे? पूजों का? अइसे कहाथे, अइसने जग करवाबे शिव जी के बिना? कइसे? अउ महाकाल आय नहीं हे त जग कइसे होही? अइसे कहिके धरे हे गा। पइसा के लालच में जे देवता ल बलाना चाहिए, ते देवता ल नी बलाय, अउ आचार्य बन गे कहिके धर रहा दाढ़ी ल गा ओकर, भृगु ऋषि के। ओतकी जुवार शिव जी प्रगट होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिव प्रगट होइस तब कथे, वीरभद्र, छोड़, छोड़, ब्राह्मण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे जे करम करे रहिस तेला फल मिल गे। अइसे किहिस तब देखिस सती भुंजाय परे हे गा। कइसे? टाप ले सती के लाश ला उठा लिस कंधा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, का नाम दाई? बिंदा माता के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेमचंद 100 रुपया, राम ऑटो सेंटर 100 रुपया, मुन्ना, हाँ, माइकल, इकर ओर से 100 रुपये द्रव्य दान। का नाम? जानवी साहू के ओर से द्रव्य दान। हाँ, युधिष्ठिर प्रसाद साहू, भारत लाल साहू 50 रुपया। हाँ, मंडी, ये का हे? मंडी का? मंडी पावा, तामा सिवनी, मंडी वाला होही हे। मंडी पारा? हाँ, मंडी पारा हे का? एमे वो पावा होगे। हाँ, तामा सिवनी से, हाँ, द्रव्य दान अर्पण करे हे भैया जी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धड़ गिरे हे, लाश परे रहय ना, तब तो शिव जी वो लाश ला, भुंजाय हे ते लाश ला कंधा में उठा लिस गा। शिव जी के आंख में आंसू, सती, हाँ, तोला कतको मना करेंव, लेकिन आगे आज तोर जीवन खराब होगे के सती के लाश ला धर के शिव जी के आंख से आंसू बरसत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी बिना पुरुष अधूरा अउ पुरुष बिना नारी अधूरा, एक दूसरे के संपूरक। देख, सती जल गे ते लाश ल धर लिस, आज तक कोनो उसने पति नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतको सुंदर पत्नी हो, वो पत्नी मर गे त पति बर बेकार होगे। कतको सुंदर पति हो, पति मर गे, त नारी बर बेकार हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पति मर गे त घरेच वाली कहाथे, "ले न लेगो बाबा, खाए पिए के बेरा हो गे हव, तोला गरू लागत हे दुखही।" ओतका दिन ले बने लागिस। कई जगह देखे ल मिले उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देखो, सच्चा प्रेम कोन देथे? भगवान, निस्वार्थ प्रेम, है नी? अउ ओकरे आराधना करो। ये बीमारी आय ते का, ये कोरोना मोरोना, सब परीक्षा तो हे गा। अउ मइनसेच बर आहे जी बीमारी ह, अउ दूसरा जीव ल होहे, कुकुर ल होहे कोरोना? धुन वैक्सीन लगाए हे ओला, धुन गरम पानी पीथे, धुन अइसे मास्क पहिरथे। कुकुर हा कथों गा, तोला कोरोना होहे, तोरे जूठा ल खा दी। एक झन ल कथस, गांव भर, पूरा हॉस्पिटल भर के जूठा ल खा खुआ के डामर रोड में सूत देवा। ले आ, टरक चपक, तोर हिम्मत हे ते कहे। वो नींद भर डामर रोड में सूतथे, हमन ला दूसरा ल, परोसी ल कोरोना होए, परोसी के नींद नी परे। हमरो घर में आ जाही का रे? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? परीक्षा ले हे नी भगवान, हाँ? कतको सुंदर पत्नी हो, हाँ, पति कहाथे, "हमला बड़ प्रेम करथे जी हमर घरवाली ह।" कइसे? अउ तोला कोरोना हो गे त? पति ल कोरोना हो गे त लोग लइका ल धर के दूसरा खोली में चल दिही वो। ते मरबे त मरबे वो, लोग लइका ल कोन देखही कहिके। प्रेम करत हे का? कइसे? पत्नी ल कोरोना हो गे त कतको सुंदर, हाँ, पति प्रेम करत हे, लोग लइका ल धर के वो दूसरा खोली में। झन जाव रे ओकर करा, चलो अलग रहा। है नी, अब एक झन मरही त मरही, सब झन थोरे मर जबो उनके। कइसे? हाँ, वो मरही त मरही कहाथे, देख, वो मरही तहन अउ बनही तो कहा, भोरहा मत रबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल अइसे निस्वार्थ प्रेम, अउ केवल भगवान दे सकथे। अब एती गाना गात हन हमन, सातो जनम, तोरे के जनम में कीरा परत हे, कहाँ सात जनम सफल होय? कइसे? त निस्वार्थ प्रेम कोन? भगवान देथे। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। मरते दम नहीं, अगले जन्म तक। मरते दम नहीं, अगले जन्म तक। अगले जन्म नहीं, सात जन्म तक। अगले जन्म नहीं, सात जन्म तक। सात जन्म नहीं, जन्म जन्म तक भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम। कई झन तो अइसे करे, भजस नहीं हे, कहे, "तोला का करना हे, आय था, नहीं आय हे।" ओकरे बर होत हो कथा ह। हाँ, अभी उझारत हे वो ह। समझ गे, मोला कहाथे कहिके, ये दरी आहूँ, उसने करबे त अंगरी बताहूँ मैं। नाम नहीं जानहूँ त लुगरा कलर ल जानहूँ। कइसे? सब ला ताली बजाना हे जोरदार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता के लाश ल शिव जी धरे हे, अउ आँख से आंसू बरसे लग गे। ओतकी जुवार दक्ष प्रजापति के ओकर बाई पहुंच गे, प्रसूति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर भगवान के सास अउ चरण ल धर लिस, भोलेनाथ, मोर मांग के सेंदूर ल मत मेट, तोर दुख हे तइसने मोर दुख हे, तोर नारी मर गे, अउ मोर पति मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दया कर दे मालिक, मोर पति ला, है नी, जिया दे कइसनो करके। अइसे कहि चरण ल धरे हे, निवेदन करे लग गे भोलेनाथ के, तोर दुख हे तइसने मोर दुख हे, तोर नारी मर गे, अउ मोर पति मर गे हे महाराज। ए मांग के सेंदूर ल मत मेट मोर, कहि चरण ल धरे हे, रोए लग गे गा। शिव जी के आंख में आंसू आथे पत्नी के दुख के सेती। हाँ, प्रसूति के आंख में आंसू आथे पति के दुख के सेती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरण ल धरे हे, निवेदन करे लग गे। त गा, दयालु दया करो, कृपालु कृपा करो। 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 मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है भव से पार, कृपालु कृपा करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। जो भी तेरे शरण में आया, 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 मन चाहा प्रभु वो फल पाया, मन चाहा प्रभु वो फल पाया। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। मेरा कर दो तुम उद्धार, दयालु दया करो। मेरा कर दो तुम उद्धार, दयालु दया करो। चरण ल धरे हे, रोए लग गे, मालिक, मोर पति ल जिया दे। शिव जी बड़ा दयालु गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी कहे लगे, "वीरभद्र," कथे, "काय भोलेनाथ, एकर मुड़ी कहाँ हे रे?" कथे, "वो तो मुड़ी फूट गे गा, आगी म गिरही ते बाँचही, जल के राख होगे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मुड़ी नहीं हे, अब कइसे जियाओं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुंडी नहीं हे, अब बिना मुड़ी कइसे जिया देंव? कइसनो करके दया कर मालिक, मोला जियाबे तब बनही, मोर पति ल जिया दे, मोर मांग के सेंदूर मत मेटाय। हाँ, माता जी मन के ओर से द्रव्य दान, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, दिव्या साहू, मुकेश साहू रायपुर से, खिलेश साहू, नारायण, हाँ, खिलेश और नारायण परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। मुंडी फूट गे महाराज, जल के राख होगे, अब कइसे जीही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी जिए। हाँ, तब बिन मुड़ी के जिया देंव, जतर खतर रेंगत रही। कथे, "कइसे करथस महाराज? दया कर, कइसनो करके।" तब वीरभद्र ल कथे, "एक काम कर, काकरो मुड़ी ल नान।" त सबके मुड़ी सब में फिट हे गा, काकर मुड़ी ल नान डारंव? कइसे? तब ब्रह्मा के पांच ठन मुड़ी रहिस ते कटे परे रहिस। अउ दक्ष कोन हे? ब्रह्मा के पुत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ब्रह्मा के मुड़ी ल नानो, कथे, "नी बने, वो तो जोड़ देबो त ब्रह्मा बन जाही।" कइसे? त एक काम करो, मुंडी ला मंथन करो अउ का बना दे? बकरा के मुड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बकरा के मुड़ी बना दिन ओला। अब बकरा के मुड़ी बना के, हाँ, जोड़ दिस गा। हाँ, तीरे तीर ला बिल्डिंग कर दिस जी। शंकर जी बिल्डिंग करही त काला टूटही वो। खड़े होगे दक्ष प्रजापति। मैं कथे, "हाँ, मर, जीवन भर तो मैं मैं कहे, अब बोकरा बनबे तब बनही।" हे नी? ए देवो। हाँ, सास डोकरी जी गे। हाँ, अब मैं मैं कही कथे, मैं कहा से कहे दे, जियत तो रही किहिस वो। प्रसूति कथे, हे नी, चाहे बकरा के मुंडी होय, कहीं होय, पति तो जी गे। दक्ष प्रजापति के मुड़ी में बकरा के मुंडी ल जोड़ दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखो, जे जीवन में अहंकार करथे ना, त भगवान अगले जनम में ओला बोकरा बनाथे, समझ जा। मैं मतलब अहंकार। कइसे? मैं, मोर, तोर, ते माया। ये चार चीज माया के, मैं, मोर, तोर, ते। मैं कबे तहू माया च। कइसे? भाई भाई में झगरा होथे त कथे, मैं बनाए हूँ, ते ह का जानबे। हम नौकर लग के बनाए हन, ते ह त नान नान रही। मैं कहे त अहंकार होगे, हे नी? मोर कहे तहू अहंकार हे, तोर कहे तहू अहंकार हे। हाँ, अब ते कहे तहू अहंकार हे ददा। ये अइसने शब्द के उपयोग करथे, त समझ जाओ ला जीवन में अहंकार होगे, अउ भगवान अहंकार के नाश करथे अगले जनम में, हे नी? ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दक्ष प्रजापति जी के ओतकी जुवार बोकरा बनिस ना, तब पाँव परिस शिव जी के, "प्रणाम प्रभु।" कथे, "हाँ, अभी कइसे नवात हस? ओतका दिन ले नवाय रहते त काम ह बन जाय रहतिस। काबर तोरे मुड़ी कटतिस?" कइसे? त आदमी सजा पाथे नहीं तब सुधरथे। कहाँ जात हस? घर जाबे वो? मैं घर जाबे का? कहत। ए डहर ल अंताजत रहिस ओ, कते कर बइठे रे मन हे अइसे कहे। हाँ, चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। हाँ, ए डहर डटो ने कक्का नहीं। जगह नइ पूरत हे ओ डहर। इधर आ, वहां डहर बइठे हे, वहां। इधर घुच कत। इधर सरक के बइठो, एक कनी खाली हो जाथे, सरकत जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। राधे का नाम अनमोल मोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल मोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ए बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल। उधार कइसे तुंहर बई का आथे का? नी भजो तुमन, सब ल हाथ टांगना हे। अउ जे नी टांगही नी, त गोही छोही अब ले आ। अब कइसे नी भज? कई झन लइका धरे ते मन नी टांगे, काबर? अइसे टांग दिही त ओकर लइका उलन जही। त ओकरो बर बताथन, आघू म बइठे तेला थोभत रहिसे। अरे बने लागत बहिनी, भका भाग दे कही वहू। अरे कम से कम हाथ ला टांगो, तहू मन ददा मन, एमन हिचगही नी। हमीच मन भजबो, मन चुपे रही का कही। हाथ ऊपर सब झन तहू मन, बाउंड्री से बाहर होते मन। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। कइसे? वो तो आधे आधे झलोक नइ होत हे। सब ल गाना हे, काकरो घर वाला के नाम राधे हे वो। त कान नी भजो दाई हो, भगवान के नाम। हाथ ऊपर जोरदार, बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ए बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। गैया और बछड़ा बोले, राधे राधे, राधे राधे। गैया और बछड़ा बोले, राधे राधे, राधे राधे। वृंदावन के संतन बोले, राधे राधे, राधे राधे। वृंदावन की संतन बोले, राधे राधे, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। दक्ष प्रजापति के मुंडी जुड़ गे, जी गे, लेकिन सती माता के लाश ल धर के शिव जी बइहा गे गा, पागल हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी मर गे ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले ओला त्यागे रहिस, लेकिन प्रेम कहाँ जही? नारी बर अगाध प्रेम शिव जी के। आंख से आंसू बरसत हे अउ लाश ल धरे धरे रेंगे लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भजन कीर्तन भूल गे शिव जी। हाँ, अतक पन दुख हो गे के सती के लाश ल धरे, देख भुंजा हे ते ह बने दिखथे। मर गे हे ते ह। कइसे? लेकिन वो लाश ल कंधा म धरे हे। अतक पन, हाँ, शिव जी सही कोनो पति नइ होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मर जथे देखना पसंद नइ करे आदमी ह। हाँ, जियत ले मोहल मोहले, मर गे तहन सब त्याग दी। लेकिन शिव जी भुंजाय रहते लाश ला अपन कंधा म धर ली अउ घूमे लग गे गा। एला देवता मन देखिन, हे भगवान, ये भजनानंदी हे, अब इही भजन करत तब दुनिया में, हाँ, धर्म ह बाँचे हे। अब ये भजन नइ करही अउ लाश ल धर के घूमत रही, दुनिया कइसे चलही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जम्मो देवता भगवान ब्रह्मा कर चल दी, त्राहि माम प्रभु। ये तो शिव जी भजन करे बर छोड़ दे हे, अउ नारी के लाश ल धर के चले जात हे सती माता के, कइसे करा? त ब्रह्मा लोग लइका बनात रहा। ये जतका बइठे तेल ब्रह्मा बनाए। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइसे के पेट में मइसे। जा बेटा, तोर दई के पेट में आही कहे, दई के पेट में आथे का? धुन खपरी में ददा के पेट में आए, ओकर बबा नइ बाँचे, मरिच जाही, मैं बतात। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही यार। सृजन के काम ब्रह्मा के। कइसे? अब हमर मन के जादा जादा 10 महीना में एक ठन लइका, बोनस में दू ठन। है नी, जांवर जियाए अउ कइसे पोसत हन तेला हम जानबो बहिनी। मइनसे मन के जादा से जादा 10 महीना में दू ठन लइका। कइसे? कुकुर के छे ठन, एक बेंवट में, कुकरी के 40 ठन अंडा, एक बेंवट में, दू बेंवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों। सरकार कती चउर ल बंद करो रे, नी सकन कही। इहां एक एक झन बेटा बहू हे तेकर तो राशन नी जुड़त हे, है नी? कहां के भगवान अब्बड़ दया करे गा, ब्रह्मा लोग लइका बनात हे, ओला कथे, "चल न महाराज।" शिव जी तो, हाँ, समाधि ल छोड़ दिस भगवान, हाँ, के भजन ला, अउ सती माता के लाश ल धर के पागल बरोबर घूमत हे, रोवत हे, वियोग हो गे, ओला दुख हो गे। अब भजन नी करही, दुनिया कइसे चलही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जन्मकर्ता, सृजनकर्ता, विष्णु जी पालनकर्ता हे, अउ वो संहारकर्ता हे, अउ अपन काम ल नी निभाही, तब दुनिया कइसे चलही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा कथे, "बड़ा समस्या हे यार, त एला मैं नी बना सकों भई, एके झन, चलो विष्णु जी कर जाबोन" कि जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी, हाँ, के बारे में चर्चा करे बर ब्रह्मा साथ में चले लग गे विष्णु जी के दरबार। त गा, क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। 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 क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। विष्णु जी हा 1000 मुड़ी सांप के शेष शय्या म शयन करे हे। इति देख ना, सांप निकले हे। अंते ल देखथस 1000 मुड़ी के सांप, अउ सांप में भगवान शयन करे हे, लक्ष्मी माता चरण दबात हे। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। कइसे? गोड़ हाथ लगड़े करो कहाथे ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ दे, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन ते। वो रात भर नी लगड़ाय गा, ले भई आराम कर कहे। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त वह गली म निकल जाथे, मुड़ाय ल गे हे, देखत रहो। कमा धमा रे भैया, खाज के जुआन घूमत रथे कहे। अउ गली म चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। अरे कोन ल कथस दीदी? कथे, "उही तोर बड़े उसनेच बहिनी, हमरो छुछुआत हे, नी आए," कहे। अउ साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी ल अउ लगा दिही। आबे करी बिचारा हेर तो कथे, "जान ओकरे घर बोजबे, खाय पिए के बेरा ल नी जानस।" अरे हेर न वो, कइसे करबे, संगत साथी म बइठे लागथे, अउ हेरी दिही त अउ सूझ जथे। खाय नी देस या, कथे, "लइका ह रोवत हे, नी देखत हस?" आधा रात के लइका रोही जी, सुत गे ते। ओला खाय चला नी देना हे, तब कइसे कर? पहिली पति ल भोजन दे, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दिस, उही महापरसादी। कइसे? पति जूठा परसादी, उमे हेर अउ खा। बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपकाय, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो। अई कुड़ेरा वाला के ही दई, त मंदवा के ल थोरे केहों बबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त देवता पति के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त्राहि माम प्रभु की इस लक्ष्मी माता कथे, अब सब देवता आहे वो, काबर थे? हे नी? हर हर महादेव के नाम लेके पुकारिन अउ कहे लग गे नारायण ल कथे, शिव जी तो भजन कीर्तन ल भुला गे हे मालिक। आप तो जानत हो, जब ले सती माता प्राण ल त्यागे हे, तब ले ओकर लाश ल धर के पत्नी के वियोग में व्याकुल हो गे हे वो। ये डोंगरी ल ओ डोंगरी जात हे, रोवत हे, आंख से आंसू नी थिरकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसनो करके कृपा करो। विष्णु जी कथे, जब तक लाश रही तब तक शिव जी भजन कीर्तन नहीं करे, तब तो लाश ला समापन करना पड़ही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो ओला तो धरे महाराज, कोन छोड़ाय ओला? कइसे? हाँ, उग्र हो जाही नी, दुनिया नी बाँचे। तब कइसे करा? तब विष्णु जी अपन चक्र सुदर्शन ल भेजिस। चक्र सुदर्शन ल कथे, "अरे सुदर्शन, कइसे? माता जी पार्थिव शरीर ल काटत जा, है नी? अउ जतका शरीर हे ते कट जही, गिर जही कंधा से, शिव जी निश्चिंत होही, तहन मैं बात कर लूँ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब चक्र सुदर्शन ल भेज दिस, सुदर्शन ह घलो काटे बर डर्रात हे। ये बाबा, ये देख दिही त आगी बर जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? त सती माता के लाश ल धरे हे ना, त सुदर्शन ओला धीरे धीरे, हाँ, कुटका कुटका काटिस ओला, 52 टुकड़ा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 52 टुकड़ा काट दिस लाश ला। अउ जे जेकर गिरिस ना, उही शक्तिपीठ बनिस। कइसे? हाँ। ये आँख गिर गे नैना देवी, दांत गिरी दंतेश्वरी, हार गिर गे मैहर बन गे, हाथ गिरिस हिंगलाज बन गे। कइसे? कामाक्षा देवी, नैना देवी, कांगड़ा देवी, ये सब शक्तिपीठ हे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सती माता के, हाँ, ओकर शरीर हे, जे जेकर कट कट के गिरिस, उही ह शक्तिपीठ बनिस, 52 शक्तिपीठ, 51 शक्तिपीठ अभी भारतवर्ष में हे। अब एक ठन शक्तिपीठ हा, हाँ, पाकिस्तान में, ओ दारी वहू भारतेच रिहिस गा, अउ ओमन बांटा होगे तो हमन तेला का करही, भगवान थोरे बांटा करे हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन हिंगलाज कथन, है नी, अउ मुसलमान मन ओला नानी हज कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी उच्च हे, हिंदू बर बदले न मुसलमान बर न ईसाई बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन धर्म परिवर्तन में मरत हन। कइसे? हाँ, पीयूष के नाम से, हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन ह धर्म परिवर्तन में मरत हन। ये दे अच्छा हे, अच्छा देवता हे जी, ये दे अच्छा हे, त का हमर में नहीं हे देवता? तू चे का? 33 करोड़ देवी देवता हे, अउ एको ठन पीकी फूटत हे, अउ ऊपर हा। जतका दिन ले सुनत हन, उसने कथे, 33 करोड़ देवी देवता हे, नमः स्वाहा। एको गांव कथे का 32 ने त आई नहीं, 34 कही के, 33 कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो हिंदू बर बदले न मुसलमान बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाम अलग हे, काम एके हे ददा। हाँ, मैं दतार में जाथों, कुरुद में। हाँ, कीर्तन में जा रहा हूँ, बिना नहाए खुसर देथों मैं। ते मन ल रोक के बता, तब बताहूँ मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ठंडक दिन कीर्तन, अब स्वेटर लगे हे, टोपी पहिरे हन, बिहनिया के बेरा आए, अउ उसने खुसर देन। जाग बइठे ना आघू में, जे देखे ते, "ए टोपी लगाए, नी नहाए का?" कथे। हाँ, कोनो कुछ नी बोली। आघू में बइठे रहन, दिन सदल पानी, ते कबे तब मैं बताहूँ तोला कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे, अरे मने चंगा कठौती में गंगा, कथा बोले लगे रहेन का, हमन कहीं वा शराबी जुआरी हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पाँव परेन बइठेन, उहाँ पूछे मैं हा, ओ हाजी ला, हमर में पुजारी कथे, ओकर मन में हाजी कथे। त मुसलमान मन के ओ रथे नी दतार में तेला, ए बिस्मिल्लाह कथो ते काय जी? अइसे कहेंव त ओ बोलिस, "वाह, तुमन बजरंग बली कथो तेला बिस्मिल्लाह कथन महाराज, तुमन लाल झंडा चढ़ाथो, हमन हरियर झंडा वाला हन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बंजारी बाबा कथो ते काय? कथे तुमन काल भैरव कथो ते बंजारी बाबा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दादी अम्मा कथो ते काय? ओ टंकी में पानी भर रथे, ओमे दादी अम्मा लिखाय रथे। सब झन बलाभूत मन जाय उहाँ गा, ओ दतार में जाबे त एक हाँसी एक मरा। ओ तो रोवत रथे, हाँसत रथे, मैं तोर बड़े दाई हों, तोला खाहूँ कहात रथे। उहाँ देखबे ते हाँसबे, रोबे घलो। नी बाँचो बाबा, मेरे को जरेगा बाबा, कहात रथे ओ पानी। मैं केहेंव, "ये गरम रथे का?" कहिके एक दिन छुए हों गा अइसे, ओ तो ठंडा। ओला देखत रहे, "हाँ जी, तुँहर बर गरम नी होय महाराज, ये बलाभूत बर गरम होही ते।" त पूछेंव, "ये दादी अम्मा कथो ते काय? का देवता हे?" कथे, "तुमन बूढ़ी माता कथो तेला हमन दादी अम्मा कथन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये जंजीर कथो ते काय? ओ बोइर रूख हे बड़े जान ऊंचे। अउ सिकला बंधा, ये जंजीर कथो ते काय? कहे लगे, "तुमन गोर्रैया कथो कोठा म तिही हरे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का गा? त अउ कोनो बदलत हे? देवता तू चे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। राम कहो या रहीम, है नी? हाँ, ओमन रहीम कथे, हमन राम कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नियम अलग हे, बात अतकी हे। ओमन पक्का विश्वास करे हे। चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को प्यासे को पानी पिलाएंगे। अपने अंगना में, जय हो। वो अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, का नाम? एला बता दे के हाँ जी, बेंजो वाला ला। तारकेश? हाँ, ओकर ओर से 50 रुपये। अब चलत रथे ततका जुवार एला बता दे करो, ये समझ जाही। काबर टनन वाला हे, इशारा वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी महाराज के वो सती माता के लाश समाप्त होइस ना, तब विष्णु जी प्रकट हो गे। अब विष्णु जी, हाँ, कहे लगे, भोलेनाथ, दुनिया का आधार हो आप, कइसे? अब आपे भजन नइ करहू त कइसे बनही? ये दुनिया तुम चलाने वाला हो। अब दुख हो गे त हो गे, माता बीत गे, लेकिन आप ला दुनिया के संरक्षण बर भजन करे ल बइठना पड़ही। शिव जी कैलाश में आ गे अउ जोग बइठ गे दादा तपस्या में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तपस्या में लीन हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी तपस्या में बइठे हे। हाँ, कई बरस बीत गे तपस्या करते करते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही समय में अयोध्या में राज करत हे राजा सगर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर दू झन रानी, अउ दू झन रानी हे तेकर बाल बच्चा नइ हे, का करे? हे नी भगवान, हाँ, भोलेनाथ के याचना करे बर दोनों रानी, बड़े रानी बड़ा सात्विक विचार के रिहिसे, अउ छोटे रिहिस ते हिजगही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चले लग गे, कांसीपुरी जाबो वो, अइसे किहिस तब तो कांसीपुरी, हाँ, चले लग गे पद यात्रा भगवान के दरबार। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में। गाँव न वो शंकर जी के दरबार हे। कइसे? अभी तो अब्बड़ उपास हो माता मन पशुपतिनाथ के। मोर तो चार सम्मार हो गे हे, एक अउ बाँचे हव, पाँचे सम्मार के ठेका हे, तहान अउ नइ करत। कोन बताथे मन ला कथों मैं? कइसे? पाँचे सम्मार के तहान अउ नइ करत, जीवन भर पूजा करे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली अब्बड़ उपास हे, दुए साल होथे उपास ह छूटे हे ते। कइसे? कम उपास हे गा 2 साल के पहिली? कइसे? बेटा उपास, ओकर दुख ल नइ भुलाय, लझरंग ले बेटी उपास कूद दिस, हे नी? तहान ओ बेटी ल फोन करत हे, लुगरा उगरा ल लान देते बेटी, मैं उपास रहूं तोर से। त ऊंचे नी ले डारबे वो कथे, नी रे, तोर लेके भेजवाबे। वो दमांद मन अल्लर होगे, कोन बताथे रे सारा माला रे, लुगरा कपड़ा ही हमरई, वो लुगरा हमरई में वो दमांद मन अल्लर होगे। कइसे? कम चलिस हे उसने लुगरा हमरई। हाँ, ओकर दुख ल नइ भुलाय हे, हाँ, बेटा उपास, ओकर दुख ल नइ भुलाय हे, बेटी उपास, ओकर दुख ल नइ भुलाय हे, लझरंग ले भांची भांचा उपास कूद दिस। कइसे? अउ तीजा फेवरेट हे तुंहर, तीजा आधा रात ले करू भात खाथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा रात ले करू भात खाही, ते पूछ देबे नहीं, तोर बर घुसिया जाही। कहाँ जात हो? कथे, "नी जानत हव, करू भात खाय ल जात हन," थल लइका ल कही। तोर कर पटक दिही अउ रेंग दिही। आधा रात ले करू भात खाही ते बने रही गा? आधा रात ले करू भात खाथे अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। बिहनिया कन तिजहारिन मन वो फुंदी के माछी ल खेदे ल नी सके गा। हाँ, वह 10 से लटपट 10 बजे उठाथे, दूसरा बहिनी ल कहाथे, रमेशरी कथे, कराथे। एती जमाथे छे। काय बहिनी कथे, भैंसी के दूध के चाहा बना देते, ते दिमाग ल झन चांटिया, ते बना देबे, पी देबो न कहाथे। देख, फेर कोनो कोनो नी बनाय सकत। कइसे? लट्टे पट 1 बजे मुखारी चाबथे। 1 बजे मुखारी चाबत ददा, तिजहारिन। 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 6 नी बजे तिजहारिन खटिया म पलट। अउ ओकर भाई कहाथे, "ए सुखरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया," कथे। "ते तो उपास हस, मरबे बोजबे, पेट ह लफ लफ करत हे, रोगहा कहाँ के उपास हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन कइसनो रहय बपरी मन उपास ल रथे। यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम हे। मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन, लेकिन उपास धास ला पूरा करथे। अउ एकरे पुण्य प्रताप से भगवान राम के अवतार होथे, कृष्ण के अवतार होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसनो रहय, कतरा खाय त ठेठरी खाय, रथे तो बिचारी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे होथे नहीं सफल उपास धास। ये ददा अतक सुंदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी मन उपासना धारण करे, शिव जी के दरबार पहुंचे लग गे। राजा सगर साथ में दू झन रानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बड़े रहय हिजगहीन, हाँ, बड़े ल देख के छोटे हिजगहीन रहय, सऊत ए कहिके। हाँ, अउ पूजा करिन गा शिव जी के दरबार में, कांसीपुरी में बड़े जान घंटा बंधा हे, ठना ना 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 ना। मंदिर वाला जाव त बड़े वाला घंटा, हाँ, अब मुंह ढांक के पूजा करना चाहिए, माता मन के मर्यादा, अइसे मुंह ला ढांक, अब पूजा करे ल जाथे ते मन अइसे थारी ल धर के जाथे अइसे, तहू मन जाथो पूजा करे ल तइसे जाथो नी, अइसे नहीं मंदिर कही, कतक जोरदार भगवान हे हाथ ला बनाए, रेंगबे तब अइसे अइसे करबे, अइसे अइसे, जे रेंगही ते अइसे अइसे करथे। हाथ ला, एला बनाइस ते बनाइस, हाथ बिन कब्जा कपाट हे दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे, ऑटोमेटिक। इच में नींद हे दाई ददा हो। अउ इच अइसे मुंदाथे त नींद परथे। दोनों को झन अइसे बटेर के सुतथो अइसे। नहीं त आज काड़ी लगा देबे, ले तो कहा कइसे नींद पारबे कही। 10 साल ले नींद नहीं पारे, भोरहा मत रहबे। ये तन ला भगवान अनमोल बनाए। शिव जी विराजमान हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। आही, सुता कही कथो भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आगा। ई हरे का इड़ा साग दीते हैं। तागा, ये छेव छेव में हे ते मन दूधी दोना झेले हे दादा। अब खट्टा हमर से नहीं जमे, त मैं एला देखे मोर बगल में, ओ गुरुजी के बगल में ये, है नहीं, अब इड़ा ला देखी तहन। अउ आगे का हो? हाँ, ले, ले बइठो। मैं चल देथे कहात रहेंव गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले आके अब बात खतम करो, जाए रहते तब बताए रहते हैं जी, है नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी में जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत। तो पहला नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी। मुड़ी ला डोलाव, वो बिंदिया लगा हे ते काय, माता जी के चंदन हे, आप मन लगात। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे ददा? रामचंद्र के चीरे फाड़े। ये दे, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे। चिल्लाव झन ना। वाह। देखो, हे नी? मर्यादा ल बना के रखो, तब ठीक हे, हे नी? हाँ, उमर कम से, आहा, तऊ बड़े बड़े तुंहर ददा के उमर के बइठे हे, ओमन नी चिल्लात हे, ते चिल्लात हा। ये तो सब बात हे, पढ़इया लिखइया लइका मन थोड़ा सावधानी से रहो। नाचा नहीं हो भैया, नाचा म चिल्लाए जाथे, शांति बनाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक घांव, दू घांव समझाथों, ओकर बाद बांध ढीलथों मैं। सही नहीं? हाँ, तुमन पहली जनवरी रामा बंजारी के देखू, रमन ह पाछू में बइठे हे नी। मैं नेता के बड़े नेता हूँ, भिड़ गेंव तेकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा म शांति बनथे ना, सबो झन चिल्लाबो तो फिर का मतलब हे? ये शांति बना के बैठो। हाँ, हल्ला गुल्ला बंद करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कथा में शांति हो तब। अब विवेक से बोलबे, कोन जनी का बोलत रहे ना, ओकर चिल्लई तहन फिजूल के बात बोले लाग गे ना। ये सब बात हे भाई, वो प्रवक्ता कतका हिसाब से बोलत हे, तेला वो जानी। हजारों आदमी बइठे हो, एक शब्द अगर गलत होगे तब बनही? अभी गेड़ा धर के आ जाओ, तो इसने कहे रहा है जी कही। अब शांति बना के बैठो, आनंद लेना है, चुप बैठ के सुनो जी। अब चिल्लाहू ते में थोरे बनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीर हमन ल देखू टीप नाक ले सरेरथे, चेथिक जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जथे ओकर चंदन। अलवा जलवा चंदन थोरे जी, जीवन के मुक्ति हे। तब चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। ओ भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी जल अभिषेक करके रानी के आंख से आंसू बरसे लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े रानी, अब बड़े रानी आंसू टपकइस ना, हाँ, तो शिव जी प्रकट हो गे। तब डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। प्रकट होगे भोलेनाथ महाराज। अब प्रकट होइस नहीं, त गला म सांप हे ददा। त्रिशूल धरे हे, रानी हाथ जोड़िस, भोलेनाथ, बड़ा दया करेव, दर्शन दे देव। जीवन में एके ठन लालसा हे, मोर गोद ला थरिया देतेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, जा, मोर आशीर्वाद हे, तोल पुत्र मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पुत्र मिलही किहिस तब तो, हाँ, निकल गे, आनंद होगे मन ह गा। त ये हिजगा में ये चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छोटे सउत, अब वो गिस त वो पाँव परिस, महाराज, महूँ ल वरदान दे, हे नी? तब मैं पुत्र के वरदान दे हूँ, कथे महूँ ल दे। अब एको कनी नी, त कइसे? 60,000 बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000, एको कनी हे, 60,000 पुत्र मांगिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जा, मेरा आशीर्वाद हे, मिलही। ये नानमुन बात, एको कनी लोग लइका मांगे पहिली के मन। 60,000, रावण के के झन बेटा, 1 लाख। दुनिया में काकरो लइका नहीं रहिस उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 1 लाख बेटा के 1.25 लाख नाती अउ डेरोठी में दिया बरइया नहीं बाचिस। काबर? दूसरा के मई लोगन ला चोरा लिस तेकरे दुआर। नानमुन बात हे। कइसे? एक गलती करबे तेमे वंश सब विनाश हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000 पुत्र मिलही, जा मेरा आशीर्वाद। आशीर्वाद दे दिस, अब आगे गा, हे नी, अइन तब तो छोटे रानी, हाँ, 60,000 पुत्र पैदा करिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको कनी, आजकल के मन तो छट्ठीच करे मर जातिन। नी, प्रेम से बोल शीतला मैया की जय। त गा, राजा सगर के राज हे जी। हाँ, बड़े रानी के एक पुत्र होइस, तेकर नाम दिलीप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000 अउ पुत्र होगे, लइका मन सज्ञान होगे, त जग्ग करिस राजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जग्ग करिस हे, हाँ, त कामधेनु गैया रहय उहाँ, जो इच्छा करे तेला पूर्ण करे, कामधेनु गैया। आजकल हमरो घर मन में सब निवास करत हे गौ माता। पहिली देवलोक में रहय वो। कइसे? त अयोध्यापुरी में, हाँ, कामधेनु गैया रिहिस हे, ओला, हाँ, वसु मन, अष्ट वसु मन चोरा के लेगने वाला रिहिस। हाँ, जग्ग चलत हे, ती चोरा के लेगत रहय। कइसे? अउ लेगत रहय तब कइसे खोजवइन गा, 60,000 ओकर पुत्र हे नानमुने, सब खोजे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अष्ट वसु मन कथे पकड़ा जबो रे ददा। तब, हाँ, कपिल मुनि तपस्या करत रहय। कपिल मुनि कोन हे? भगवान नारायण के अवतार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तपस्या करत रहय, तेकरे पाछू में बांध दीन, अउ अष्ट वसु मन भाग गे गा। अब ये चोरी करे के, एकरे बदनाम होही कहिके तपस्या में बइठे कपिल मुनि। 60,000 लइका मन आइन अउ कहे लग गे ओला, कइसे? हई चोर बन के, हई इहाँ तपस्या में बइठे, चोरी करके हमर गइया ल चोरा ले। ओला कोचक दिन, हुदर दिन गा, तपस्या में बइठे रहय कपिल मुनि। 60,000 लइका मन खड़े हे, पट ले आँखी ल उघार के देखिन नी, भर भर ले आगी बर गे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000 लइका जल के राख हो गे। अरे, अकारण हमको, है नी? हाँ, दोष लगाते हो, हम किसी का सामान चुराए हैं क्या? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जल के राख हो गे 60,000 लइका मन। हाँ, आइस सगर राजा दिलीप, पाँव परिन महाराज, है नी, मोला पुत्र दे रिहिस शिव जी हा, जल के राख हो गे, अब कइसे करों एकर पितृ तर्पण करे बर? तब कपिल मुनि कथे, सुरसरी के आराधना करो गंगा के, वो देवलोक में हे गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गंगा ही त तर्पण करबे ना, हाँ, तहाने मोला आत्म शांति मिल जाही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो उही कर ले राजा सगर, है नी, हाँ, तपस्या में लीन हो गे। सगर बीत गे त दिलीप बइठ गे, दिलीप बइठिस तेकर बेटा भागीरथी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन पीढ़ी हो गे तपस्या करत, गंगा प्रगट नइ होत हे ददा। भागीरथी तपस्या करिस ना, उही कर गंगा प्रगट होए लग गे। त गा, गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। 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 जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। गंगा प्रगट होके कहे लगे, भागीरथी, मोर तपस्या से, तोर तपस्या से प्रसन्न हों बेटा। हाँ, का चाहिए? कथे, माँ, मोर 60,000 पुरखा मन हा तरपत हे पितृ तर्पण बर, त तें, हाँ, धरती लोक चल। कहे लगे, बेटा, मैं देवलोक के हूँ। कइसे? अउ इहाँ ले गिरहूँ नहीं, त धरती भोंगरा हो जाही, पताल लोक चल दूँ, त तोर पितृ तर्पण कइसे होही? त कइसे? मोर बेग ला रोकइया खोज। कइसे? हाफ डेम बना किहिस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मोर बेग ला रोकइया खोज बे जा। अइसे किहिस तब तो भागीरथी ल दुख हो गे, हे भगवान। अब तपस्या में प्रसन्न हो गे, तकर रोकइया खोजे लागे। कोन जनी कोन रोकही कोन। त सबले पहिली ब्रह्मा कर पहुंचे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा लोग लइका बनात हे, भागीरथी पहुंच गे। प्रणाम ब्रह्मदेव। आव, आव भागीरथी, आव। कइसे आय हव? अइसे किहिस तब कहे लग गे, महाराज, गंगा जाय बर तैयार हो गे हे, लेकिन ओ धरती में रोकना पड़ही ओकर बेग ला, त तें रोक देते। ब्रह्मा कथे, मैं कमल फूल में मैं बइठे हूँ, कइसे ओकर बेग ला रोके सकहूँ पुना पानी के? कइसे? हाँ, मारही हिलोरा, कमल फूल टूट जाही ददा, मैं मोर ठिकाना जम जाही। मैं नी सकों, त कोन रोकही? कथे, तें विष्णु जी कर जा। अब विष्णु कर पहुंच गे, विष्णु जी कथे, हाँ, महूं नी सकों ददा, काबर छेना बरोबर तो क्षीर सागर में मैं उफलाय हूँ सांप में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, महूं नी रोके सकों। त कोन रोकही? कथे, एक झन हे वो आँखमुंदा, अउ वो हव कहि दिस ते बन गे, अउ वो नहीं कहि ते दुनिया में कोई नी रोके सके। भागीरथी निराश हो गे, हे भगवान, अतका तीन-तीन पीढ़ी हो गे मन तपस्या करत हंव, अउ ये गंगा, हाँ, मृत्यु लोक में नी जाही, त मोर पुरखा कइसे तरही? कहिके शिव जी कर पहुंच गे। शिव जी समाधि में बइठे हे ददा। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। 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 हर हर महादेव। शिव जी समाधि में बइठे हे, माला धरे इसने राम राम जपे के माला। हमरो गुरु जी दे बेटा राम राम जपबे कही। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, दूसरा के नाम थोरे जपबे। भजन करत हे। शिव जी समाधि में लीन हे, भागीरथी जाके वो त्रिशूल खड़े रहे तेमे टेका दिस एला। पथरा ल मढ़ाइस, ओमे चघ गे, अउ एमे टेका हे ददा, ते नहीं कबे त मर्डर होहूं कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आखिरी उपाय ना, शिव जी बट ले आंखी ल उघार के देखथे ते, वो त्रिशूल में चघ गे हे ददा, हद्दे म टेका हे। हाँ, ते नहीं कहे त हिचे मर्डर होहूं, अब ते जान। हव का? शिव जी कथे, त कारण ल बताबे त हव कहूं जी, जबरन के। नहीं ते हव का? मोर दुख ल हरबे। कथे, ले रे भाई, उतर, हव, उतर। का दुख हे बता? कथे, गंगा प्रगट होए महाराज, ओकर बेग ल तोला रोकना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, बस अतकीच बात हे? अइसे किहिस गा? जा गंगा ल कहि दे, मैं रोक दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो भागीरथी खुश हो गे, जय हो भोलेनाथ। अउ पहुंच गे गंगा करा, अउ गंगा ल कहे लग गे, गंगा, हाँ, ले गिरब, त कोन रोकही? अतका जल्दी ते डेम बना डारे? कथे, हव। कोन रोकही? कथे, शंकर जी। वो गांजा मांजा ल पी के तोला हव कहि दिस होही, भुला जही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नानमुन चिलम थोरे शंकर जी के, चोरिया असन चिलम, किलो किलो गांजा ल भरे, सरर सरर तीरे डीजल मशीन सही धुंगिया फेंकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल ओकरे डुप्लीकेट करथे गंजेड़ी मन, उंकर चिलम महा रोट के नहीं, ये टीचर चिलम। अउ रंग रंग के मंतर पढ़थे, गांजा नहीं होय गुंजी हे, शंकर भगवान के पूंजी हे कथे। जे करे धुकुर कुकुर ओला खाय कोलिहा कुकुर, जे देखे सपट के, ओ मरे हपट के, बम बम कही सरर सरर तिरही अस खसई खांथे, अबक तबक मर जही कारे कहे गले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार। हाँ, भगवान शिव जी के बारे में बताय लग गे, वो गांजा मांजा पीथे, वो फोकट के हव कहि दिस होही, भोरहा मत रबे। तोर पुरखा नी तरही, मैं पताल लोक चल दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी गंगा बर डेम नी बने हे, गंगा बांटे के शुरू कर दिस। अभी भाव शंकर जी रोकेच नहीं ओला, नहीं गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले पियो, बरा त खाय हो, कइसे नी पीहू? पानी झिकत हे बरा हे। वो देख ना, मैं उसने चे, ये होई तान अइसे चूहा खी वाला अइसे कर कर। तहान वो तमाशा हो गे, नहीं त काकरो आँखी में से छींक। लइका मन के उसने तो हे। चुप रह। हाँ, शांति से बइठो। चुपे रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कर फेर आगे भागीरथी। भागीरथी कथे, कइसे? सही सही बतान भोले महाराज, रोकबे धुन नी रोका। त हव त केहों का जी, लबरा समझे हस रे, एक लोटा पानी रुकोथे तेला वरदान दे देथों। कइसे? अइसे किहिस नहीं गा, गंगा कहाथे उसने, कइसे? वो गंजहा ए, गांजा मांजा ल पीथे, हव कहि दिस होही। अइसे किहिस नहीं, तब तो शिव जी कहे लग गे, जा, वो पूरा अपन बल से गिरही, कतका ओकर बेग हे तेला, मैं रोकहूं, जा, जा कहि देबे किहिस गा। भागीरथी जा किहिस, हव चल गिर। वो कहाथे किहिस गा। अब भागीरथी आगे कैलाश, अब गंगा तैयार होइस ददा, पानी पूरा गिरही ते एको कनी जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊपर ले गिरथे, त गा, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो। भजो न वो, वह डोकरा जमाना के गाना ये हे, ओल्ड गाना हे, सब ल भजन करना हे। तब सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, कोई कोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, कोई कोई चलाथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। कोई कोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, कोई कोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, कोई कोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। गड़ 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 गड़, ची, हाय, बादर गरजे लग गे ददा। अउ जब पानी, संवार पानी शुरू होइस नहीं, हाँ, भागीरथी कथे, "कइसे करही ददा, अभी ले बइठे हे रोकइया ह," कहात। ओती गंगा तैयार होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बादर बिजली मारे लग गे जी, चिड़ी ढाय। पहिली अब्बड़ बादर गरजे, हाँ, अब्बड़ पानी पूरा आय, अउ पहिली पूरा आथे तेमे मच जाय। वो सब मटेरियल बोहा के आथे, तमाशा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर खेत ह नंदिया के ओ पार हे गा, पहिली पूरा आ गे। अब ओ पार जाना रहा हे, रापा ओ पार हे, दूसरा खेत में कमाबो कही। अब पूरा बढ़ गे त हमर हिम्मत नइ होइस। तब एक झन ल कथों, "जा न यार, सकबे ते।" ओ रहे चंदवा, ठक ठक ले ब्लास्ट हो गे रहे, हे नी? मैं चल दूं महाराज किहिस, अउ कूद दिस गा। अब जइसे कूदिस हे, अउ नहाके बर नहाक गे भाई, खर्रा मारत रहे तेला। बूड़े बूड़े, अउ नहाक गे, अउ खंड तीन में, हाँ, फक ले उफलाइस गा। फक ले उफलाइस त चीला असन चप ले माड़ गे में। अउ ठंडा लागिस होही, काबर चुंदी उंदी नइ हे, वो ब्लास्ट हो गे, चंदवा हे। अइसे छीस होइस। फेर बूड़िस ओहा, हे नी? अउ गिस ओ पार, त काय ले से टमड़त रहे भइया, केहवाई त। अब भाई के झन पूछ भाई, सब आत रथे जी, पहिली पूरा म नइ जाना चाहिए किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बादर घेरे लग गे, बिजली चमके लग गे, गंगा गिरे लग गे ददा आकाश मार्ग से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उहाँ गंगा सवार होइस नी, शिव जी उठ गे अउ कैलाश में खड़े हो गे, हे नी? भागीरथी ल कथे, "एकर झन रे, जा, पानी पूरा के बात हे," किहिस। वो धुरिया म चल दिस भागीरथी, अउ जइसे गंगा गिरत नी, जटा ल बगरा दिस ददा, वो तो बिजली चमकत हे, अउ शिव जी जटा अउ श्वेत गंगा कहाँ देखे ल सके? भागीरथी के आँखी चौंधिया गे, गंगा अपन बेग में आत हे, श्वेत गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो शिव जी के जटा घनघोर, वो बगर गे, अउ बिजली मारत हे, आँखी चौंधिया गे, भागीरथी कहीं नइ देखिस। चम ले गंगा अइसनी, साट ले बांध दिस, अउ कोचक दिस जटा ला। अउ आके बइठ गे, बूंद भर पानी जमीन में नइ गिरिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बूंद भर पानी जमीन में नइ गिरिस, शिव जी आके बइठ गे, भागीरथी देखिस, यह ये गंगा गिरत रहिस ते कहाँ हे बबा, ये तो कन्हो कर भोंगरा नइ होय हे, न भीजे नइ हे, ये गिस ते कहाँ गिस? अब ये संभाल दूं किहिस, एकर जटा सूखा हे कहाथे। शिव जी के जटा तक नइ भीजे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी आके बइठ गे आसन में, भागीरथी वो कैलाश ल खोजे, कन्हो कर तो भोंगरा होय होही, ये पताल लोक चल दिस ते, ये नइ सकिस रोके ल तइसे। भीजिस नहीं जटा ओकर, 6 महीना ल गंगा उहाँ घूमे लग गे, भुला गे रद्दा ल, कति आई, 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 कति जांव दई के। ओला अहंकार रहिस ना अपन बेग के। शिव जी जटा म बांध दिस, त अइसे जटिल जटा हे शिव जी के, ते पानी नी निकल सकिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजो काल कई झन जटा वाला आथे, शंकर जी निकले हे कथे, चल तो एक लोटा पानी रोक के बता, शंकर जी वाला जटा हे ते। कइसे? वो जुहा वाला जटा हे, भोरहा मात्रा में। अउ कोरना अउ रबन कर दे, जटा बंधा जाही। एक दिन नी कोरबे तिहाँ लट्टी ल फोरन लागथे कथे नी दाई मन। कइसे? हाँ, हमन लंबा चूंदी तब जानथन। वो तो अब्बड़ टूटथे, छटक देथों मैं। जटा वटा नी चाहिए हमला कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दू दिन झन कोर तो लट बंधाय के शुरू हो जाही। तेल चप चप पानी में भीज गे, चप ले बंधा गे, अउ कहाँ कुहाँ। काय जटा हे? जुहा बइठे हूँ, गंगा नी बइठे ददा। शिव जी जटा म गंगा बइठे, पानी नी निकले सकिस, अतका जटिल गंगा, हे नी? भोलेनाथ ल निवेदन करिस, मालिक, तब मोर पुरखा कइसे तरही? ओकरे बर मैं गंगा ला ए इहाँ बलाए हूँ, ते जटा म बांध दे हे, तब कइसे बनही? त एक कनी खोलिस शिव जी, एक कनी, उही डहर ले अकबका के पुरकथे गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फोटो म देखू गंगा पुरकथे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही कर ले भागीरथी के पुरखा ह तरिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। का नाम? मृणाल और मांडवी के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। चलो भजन करो ताली बजा के, हाथ ऊपर जोरदार। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद। ये कइसे गम गम करथे हे? हे? हाँ, वोल्टेज के का? प्रेम से बोल दुर्गा मैया। सब लोग भजन करना हे, कथा म ध्यान हे नी? हाथ ऊपर जोरदार, ताली बजा। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे तोला। का नाम हे? उर्वशी? वांसी? वांसी तरफ से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे जय जय राधे। भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी के जटा से गंगा निकलत हे, भागीरथी, हाँ, खुश हो गे हे भोलेनाथ, आज मोर पुरखा तर जही, 60,000 पुरखा तर्पण बर तरपत हे, उही गंगा के तर्पण करिस कोन? भागीरथी महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती। हमन ढिलन का गंगा, अइसे सब ला ताली बजाना हे जोरदार। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। उही गंगा से तर्पण करिस भागीरथी, अपन पुरखा ल शांति दिलाइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उही गंगा आहे, तेमे नहाथन, पियाथन, है नी, कोई पूजा पाठ करथन, वो गंगा सुरसरी ल नी आतिस, शंकर जी नी रोकतिस, त आज गंगा ल पातेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उही का नाम पड़ गे गंगाधर। प्रेम से बोल गंगाधर महाराज की जय। शिव जी बइठ गे तपस्या में, समय बीतिस, भगवान के दया अइसे, सती माता मरे रहिस ते जनम ले डारिस ददा, है नी? साधु संत मन रिश्ता जोड़ दिन, शिव जी अउ पार्वती के विवाह हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विवाह हो गे त नावा नेवा लानिस गा शिव जी। अब लेवा के लानिस हे त ओकर संग गोठियातिस बतरातिस। कइसे? हाथ के पानी पीतिस त का होतिस? त आँखी मूंद के बइठ गे तपस्या में। पार्वती एती देखही ते भतका, एती देखही ते चटर्रा। पहिली के मन घर कुरिया ल नी देखे, न दूल्हा ल नी देखे। पहिली के मन दई ददा जेकर संग धरा दे, ओकरे संग जीवन बिताय, रहत एमे छर्रा ए धुन पड़वा ए कहिके नी देखे। पहिली के दुल्ही मन कहाथे सुकुरदुम हो जाथे। कइसे? हाँ, डोकरी दाई मन ल पूछो, ओमन सीनियर हे, बताही ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली के मन नी देखे, दई ददा ऊपर विश्वास रहय जी, जइसे, हाँ, धरा ओकरे संग जीवन ल बिताय। आजकल बड़ विचित्र हे, टूरा मन ल कहना जा रे, उहाँ खपरी में छोकरी देखे हन, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कहे। हाँ, टूरा टूरा जाथे, अउ टूरा टूरा जाही, तोरे लेके पहिर के निकलही। कोट, जींस वींस सब लीजिए, चाहे कथे, जोरदार हे, मरबे अजरहा, काम बुता नइ सके। हमन किसान आदमी हे ना, धान बदौरी नइ चिन्ही त कइसे करबे? हर चीज ला परखथे सियान मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती तीर लेवा के लानिस हे, न गोठियाइस नहीं, न बतराइस नहीं ददा, हाथ के पानी नी पी। एती देखही ते भतका, एती देखही ते चटर्रा। हाँ, न घर, न कुरिया, न कहीं नहीं, न सास, न ससुर, न ननद, न डेढ़ सास। हावे त का बघवा, बइला अउ सांप। त बघवा गोठियाही समझ आही वो, हाँ कही ते। बघवा हाँ भई हाँ, बइला हाँ हाँ कही, सांप ह सों भई सों, अउ कोकलेन ह त नीच गोठियाए। बिछी, उही ल देख के त कोकलेन बने हे, ओकर बबा ल जानथिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल बड़ा दुख हो गे। पार्वती कथे, हे भगवान, संसार भर के माईलोगन मन के इसने दूल्हा डउका हो जाए, ते करम फूट जाए। हाय रे मोर मुसर, ते नहीं दूसर हो जाए। पति नी गोठियाही त कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल बड़ा दुख हो गे, त दू ठन संशय ओकर मन। जटा म देखिस त एक झन माईलोगन बइठे हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काय नाम? वो चिंगम खात हे, काला बताही? हाँ, नोनी के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती पूजा करे ल जाए शिव जी के नहीं, त ओकर जटा म एक झन माईलोगन बइठे हे। कइसे? हाँ, नारी जीवन में, हाँ, वो जटा म माईलोगन बइठे हे। देख, सब ल सहि जाही माता मन गा। तीन जुवार के खवइया हे, ते दुए जुवार खा ली। कइसे करबे बहिनी, हमर कारड में कम चाउर मिलथे यार, हम दू जुवार खा के निपटात हन कही। पांच ठन साड़ी पहिरइया हे, ते दुए ठन साड़ी में जीवन ल बिता दिही। गरीबी परिस्थिति बहिनी, हम देख के चला लेत हन कही। सोन चांदी पहिरइया हे, ते रेडीमेड में काम चला ली। कइसे? अउ नारी के जीवन में अउ नारी आही त सहिबे। अभी कइसे सीट ले कर देव? सउत आही त सहिबे का कथे? नारी के जीवन में अउ नारी आही त कइसे? पार्वती, हव, देखे लग गे शंकर जी के मुड़ी में एक झन अउ माईलोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी बर घुसिया गे पार्वती हा, अई, हमला लेवा के लाने हे, या घाघ बुकिंग कर रही थी, हमला कार बर बिहाव करिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक ठन अउ मन में शंका, कइसे? ये का मुड़ी के माला ल पहिरे हे दई? एला गोंदा फूल के माला नी मिलिस वो? संसार में धतुरा फूल के माला ल पहिर लेतिस। त ये का कुकुर मुड़ी, एक बेंदरा मुड़ी ल पहिरे हे, संसार में हमर बेइज्जती करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक कब आँखी उघारे, अइसे कहि के, हाँ, पार्वती ताके लग गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन शिव जी के समाधि टूट गे, अब बट ले आँखी ल उघारिस नहीं, हब ले गोड़ ल धर डारिस पार्वती। अब पार्वती कहे लग गे, भोलेनाथ, मोर मन में दू ठन संशय हे। का संशय वो? ए मुड़ी में बइठे ते कोन हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अघवा के बुकिंग रही ते हमला शादी करके का लाने हे? त कहि झगरा शुरू कर दिस गा। पार्वती ल कथे, अब तिही पूछ ले न भई कोन हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तिही पूछ ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? हाँ, तुषार मानवी की तरफ से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तिही पूछ ले कि तेखर करेजा म तो आगी बरत रहा। कइसे? कहे लग गे पार्वती, कस ओ बहिनी, नारी जीवन ह पति के चरण सेवा करना होथे। अब ते मोर घर वाला के तरवा म चघ के डिस्को डांस करत हस, कोन हस ते? अइसे कही तब तो कहे लग गे पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ। प्रेम से बोल गंगा मैया की जय। मैं त्रिलोक पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ। वो तो करेजा म आगी बरत हे पार्वती के, ते कोनो गंगा हो, सो नी समझे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये गंगा, वो गंगा कथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते कोनो गंगा हो, सो गंगा, मैं दुनिया म तोला चैलेंज देत हूँ। कइसे? मैं अइसे गंगा प्रकट कर दूहूँ, ते दुनिया म तेरा नाम लेने वाला नहीं होगा। गंगा कथे, फोकट के चैलेंज झन कर, कथे, हो, हो। ठन गे गा बात दोनों झन में। माता मन झगरा होथे नहीं, त रट रट ले फोरथे एला अइसे। इही मन सके हमर पिराथे। वो एक दिन भर में एक घांव फूट गे छोकरा मन के ते अब्बड़ हे। अब ये मन 17 घांव झगरा होही, ते 17 घांव फूट जाथे। काबर वो अंगरी झलोक जानथे, अब फूटना हे रे, हे नी? वो झगरा होही त रट रट ले फूट जाथे भाई। त पार्वती अउ गंगा में विवाद हो गे, हो, अइसे गंगा प्रकट करहूं, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। कथे, फोकट के चैलेंज झन कर। अइसे कि शिव जी कथे, अरे हटाव न पार्वती, कथे, तोरे सती तोय, सब झंझट करवात हते। ये का मुड़ी के माला हे वो? अउ पहिरे हते हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का मुड़ी के माला हे? अइसे किहिस नी, ये कुकुर मुड़ी, बेंदरा मुड़ी हे, संसार में हमर बेइज्जती करत हव। तोला अउ कहीं गोंदा फूल के माला नी मिलिस, धतरा फूल ल नी पहिर लेते, त दुनिया म कहत होही पार्वती घर वाला, ये का मुड़ी के माला ल पहिरे हे दई, भूत ल जागथे धुन परेत ल, का मंतर जपथे, संसार में हमर बेइज्जती नी होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बरात गे त घरो घर कपाट लग गे। इसने कोनो दूल्हा छोकरा रथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संसार में हमर बेइज्जती कर दे। शिव जी कथे, पार्वती, हाँ, जानना चाहत हस काकर मुड़ी माला ए तेला? जानबो कहिके तो पूछत हन, अइसे किहिस वो। तब कहे लगे, सुन, ये कुकुर के मुड़ी के माला नी होय, न बेंदरा मुड़ी के माला नी होय, त काकर मुड़ी? कथे, तोर मुड़ी। पार्वती कथे, हमर मुड़ी त हमर में फिट हे, कहाँ के मुड़ी? शिव जी कहे लगे, पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है। पार्वती कथे, त मिहिच जनम लेथों, मिहिच मरथों, अउ ते नी मरस? का पी डारे? दू बूंद जिनगी पोलियो ड्राप पी डारे हस का? अइसे किहिस गा। पार्वती ल कथे शिव जी हा, राम नाम अमृत पान करे हों पार्वती, एकर सेती मोला मौत छुए नी सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो पार्वती रोए लगे, मालिक, मोला मरे जिए के कलश में छोड़ दे, मोला प्रेम नी करा तब तो छोड़ दे। ते कार रोथस ओ? कथे, रोबो नी, हमला मरे बर छोड़ देबे त। कइसे? मोला प्रेम करते महाराज, ते महू ला अजर अमर बना देते, कहिके शिव जी, हाँ, ल कहे लग गे, अरे राम नाम का चाहना च नी किया, अउ बिना मांगे कोनो ल थोरे दे देबे कहीं गा, मांगही त देबे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पार्वती कथे, अब तो मांगत हों महाराज, अब तो बता दे। तब रामचरित मानस ला, हाँ, शिव जी पार्वती कर रखे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया जय। अरे रचि महें निज मानस राखा, रामा सिया रामा। रचि महें निज मानस राखा, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब रामचरित मानस ला शंकर जी हा पार्वती कर राखे। ये रामचरित ला देवैया कोन हे? पार्वती मैया, तुंहर संगवारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे कृपा हे कि आप हम सब कथा श्रवण करत हन। हाँ, अउ कलयुग के तरे के उपाय बना दिस। इही मानस गंगा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा ल पार्वती चैलेंज कर रहिस हे। गंगा शिव जी जटा ले निकले हे, अउ ये गंगा शिव जी के हृदय ले निकले। वो गंगा में नहाबे तन पवित्र होही, अउ ये गंगा में नहाबे तब आत्मा पवित्र होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त राम नाम के गंगा बोहा दिस नी पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो गंगा में बूड़ जाबे नी, तोर बबा नी बाँचस, मर जाबे। अउ ये गंगा में बूड़ गे नी, त तर जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पार्वती दे हे गंगा ला, वो गंगा ला शिव जी दे हे। कइसे? शिव जी की कृपा हो गे, पार्वती कृपा हो गे, श्रद्धा अउ विश्वास। अब बिना विश्वास के कोनो काम ह बनथे? कइसे? बाप के बेटा ऊपर विश्वास हे, हे नी, महतारी के बेटी ऊपर विश्वास हे, सास बहू म विश्वास हे, तब तो परिवार टिके हे, हे नी? परिवार टिके हे त गांव टिके हे, गांव टिके हे त देश टिके हे। विश्वास हे तब तो, बिना विश्वास के कहीं हो सकथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विश्वास शिव जी अउ श्रद्धा रूपी पार्वती, अब इही रामचरित मानस ल दे हे, तेला आप हम सब श्रवण करत हन, मानस के गंगा बहात हे, अउ ओमे हम सब लहरा लेत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, श्यामलाल साहू की ओर से द्रव्य दान अर्पण, भगवान के चरण कमल में। महेश साहू खपरी से 20 रुपए द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कलयुग के तरे के उपाय बता दिस पार्वती मैया, इही गंगा ल प्रकट करे हे। त गा, अजे कलयुग तरन, कलयुग तरन उपाय ना कोई, उपाय ना कोई। राम भजन, राम भजन, रामायण दोई, रामायण दोई। राम भजन, राम भजन, रामायण दोई, रामायण दोई। जय। कलयुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। तो राम भजन हे नी, करबे तबे कलयुग में तरबे रामायण। बस इही कलयुग के अमर कथा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे छट्ठी हो, बर बिहाव हो, मरनी हरनी हो, हे नी, कोई भी धर्म काम हो, भगवत कथा करवात हन नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे भागवत करवा, रामायण के चौपाई बोल के ही पुष्टि करही वो। अउ जब तक ओमे राम के कथा नी जुड़ही, तब तक वो भागवत सफल नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ए दे। कबीर के झलोक संदेश हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, अरे पोथी पढ़ पढ़ जग मुआ, पंडित भया न कोय, अउ ढाई अक्षर प्रेम के पढ़े सो पंडित होय। कइसे? हाँ, मंदिर पूजा रोज करो, तीरथ करो हजार, मन में दया धर्म नहीं, तो सब कुछ है बेकार। कबीर जी के बानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भजो साहेब बंदगी राम हो। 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 भजो साहेब बंदगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भगवान के कृपा होगे तो शिव जी के दया से, पार्वती कृपा से ये रामचरित मानस हमन ला, हाँ, प्राप्त होय। एकर नाम का रख दिस? रामचरित मानस। अउ मानस मतलब मनखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मन ला जे मना डारिस, भगवान के चरण कमल में रख डारिस, उही तो मानस ला समझ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन ला मनाना जरूरी हे। अउ सबके मन ह माढ़े, भगवान ऊपर श्रद्धा हे, तब तो देर रात तक कथा सुनाथन। कइसे? नहीं दू घांव लाइट हो, झिम झाम होइस हे, चल, चल रे, अंधियार हे कहिके। कइसे? लेकिन मन ल मना डारे हो तब तो हव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन ल मना डारिस तीसो जान हे। तब मनइया होते त मनातेंव तोला, चेतइया होते चेतातेंव रे। मनइया होते त मनातेंव तोला, चेतइया होते त चेतातेंव रे। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश देखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते त अंकुश देखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते अंकुश देखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते त अंकुश देखातेंव। बन के मोहतिया तोला रे मन, बन के मोहतिया तोला रे मन, गंगा में नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। गंगा म नहाव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मानस गंगा म नहा ले, तब ये कथा पवित्र होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिव्यांश साहू के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन कि वो पुण्यात्मा जीव श्रीमान, हाँ, स्वर्गीय श्री सालिकराम साहू के आत्मा ल भगवान शांति प्रदान करे, भगवान चरण कमल में विलीन करे। बरसी के पावन पर्व में कथा का आयोजन रखे रहिन हे। जइसे 60,000 पुरखा ला राजा सगर के नाती भागीरथी तार दिस, तइसने कथा, पावन कथा भगवान के ओ जीव आत्मा ल तारे भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहे। कथा बोलत हे कुंभज ऋषि, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कथा सुनिस हे, तब तो शिव जी कथे, "ए सती।" कइसे? साधु मन कथा बोलवात हे हो, त चल कथा सुने ल जाबो, हइ नी? अई सरी कथा ल तो ते जानथस दाई, तो काला कथा सुने? अरे चल ना, कथा के प्रभाव अलग हे। भले मन नी रिहिस, लेकिन शिव जी किहिस तब बइठ गे नादिया बइला म, अउ दोनों झन चले लग गे। कहाँ? हइ नी, कथा होत रहय ते करा। अगस्त कथा बोलत हे, अउ महात्मा हे ते मन सब बइठे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ला आत देखिस ना, तब तो सब साधु खड़े होगे, "आओ, आओ, हर हर महादेव।" शंकर जी असन आत हे, अभी एकर सब कथा चलत हे, अउ भगवान प्रगट हो जाही, बइठे थोरे रहिबो। कइसे? शिव जी खड़े होगे, सब साधु प्रणाम करिन, "आओ, आओ महाराज।" शिव जी ल कथे, "आओ, आसन में बइठो।" कथे, "मैं कथा सुने बर आय हंव भइया, बोले बर नी आय हंव," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं कथा सुने बर आय हंव, बोले बर नी आय हंव। कहि खाल्हे में बइठ गे गा, अउ खाल्हे में बइठिस तब सती माता घलोक बइठ गे। ले करो। हाँ, आप मन कथा बोलो, अगस्त कथा बोलत हे, ओतकीच में एकर मन में संशय होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई, सरी कथा ल हमर घर वाला जानथे दई, अब ये डढ़ियारा ह काला कथा कही कहाथे। देख, वो बोलइया के मन, हइ नी, सुनइया के मन में आदर नहीं हे बोलइया के प्रति। श्रोता वक्ता दोनों मिलबे, तब कथा म आनंद आथे, भले बोलइया कोनो होय। अरे कथा ह भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज का हमन बोलइया ल देखथन, बोलइया ल नहीं देखना चाहिए। हइ नी, कथा भगवान के, ओकर महत्व हे, बोलइया के महत्व नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगस्त कथा बोलत हे, सती माता खाल्हे में बइठ के शिव जी आंखी मूंदिस अउ कथा श्रवण करत हे, अउ सती कथा नहीं सुनिस, वो दूसरा के मुंह ल देखे मर गे। वो बोलइया के मुंह ल देखे, ए काला कथा बोलही, अब ये सुनइया ल देखे, ये आंखी मूंदे हे, बड़ भारी हो, सरी ल जानत हे ते। त कथा अइसे हजार बार सुनबे नहीं, तब ले नावच जीव हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हजार बार सुनबे तो ओमे ज्ञान के प्रभाव कम नहीं होय, ओमे अउ बढ़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा होइस, आरती पूजा होइस, अब आरती होइस तहन, हाँ, शिव जी प्रसाद झोंकिस, कथे, "ले भइया, अब जात हन जी।" हाँ, शिव जी महाराज नादिया बइला में बइठे, त यहू बइठे, गोप ले मुंह तुमा सन फुलो हे, कहाँ कहाँ हे नान दिस, कहीं ठिकाना नहीं दिए। कइसे? अई कथा बोलही कहत रहेन त ये तो बोलिस हे। देख, अब गोप ले मुंह करे हे, बइठे हे अउ चले जात हे नादिया बइला में, आकाश मार्ग चलत हे शिव जी महाराज। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। ओ जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा। कई झन मन भुला जात। हव, कतको झन कथा सुने ल आथे, सब्बो झन थोरे सुनथे गा। कई झन मन तो बक खा गे। ये मन कइसे करही दई, उसने मन दिखउल मत दे, मोला डर लागथे। ये लीले लुलाए बर आहे का रे कहे के। कथा म ध्यान रहा अंते नहीं, तहू मन ददा मन। अउ कन्हो कर बइठो ददा, ताली ल बजाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। ओ जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। त त्रेता के बात हे, राम अउ लक्ष्मण दोनों झन आथे ओती ले। सीता के हरन हो गे हे अउ राम अउ लक्ष्मण दोनों झन सीता ल खोजत ओमन चले आथे। आत रहय तेला देखिस नी, त शिव जी आकाश मार्ग से प्रणाम करे लग गे, हे नी? हे सच्चिदानंद महाराज, तोरे कथा श्रवण करके आत हों, अउ तोर दर्शन होके मोर जीवन सफल होगे। हाँ, पाछू म सती माता रहय ते कथे, अई, कोन ल पाँव परथस ओ? अरे, इही तो भगवान हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इही तो भगवान हे। हाँ, जेकर कथा सुन के आत हन, कथे मैं एकरे सेती कथों ते गांजा मांजा झन पिए कर कहे। जेला पाथे तेला पाँव परथे दई। ये तो दशरथ के टूरा हे वो। अपन घरवाली ल खोजत हे। भगवान होतिस ते ओकर घरवाली ल कोनो चोरातिस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान जान डारतिस दई ओकर घरवाली ल कोन चोराहे तेला। वो ह डारा बूटा ल पूछत हे, हे खग मृग, हे मधुकर श्रेणी, अउ तुम देखी सीता मृग नैनी। ये डारा बूटा ल पूछही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? भगवान भगवान नी होय, जेला पाथस तेला पाँव परथस। तब तो शिव जी कथे, सती, अई नी ते कथा सुने ल गे रहे, अउ कथा सुने ल गे तब ले भगवान ल नी जाने, संवत भगवान खड़े हे ते, इही त भगवान हे। कथे, हम नी मानन वो, परीक्षा लेबो तब मानबो कहात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम परीक्षा लेबो तब मानबो। हाँ, भगवान शिव जी कथे, एकर जनम ह खराब होथे अब। कइसे? हाँ, बड़े-बड़े भगवान परीक्षा लेथे, भगवान के कोनो दूसरा परीक्षा ले सकबो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अभी सब पेपर दिवइन हे लइका मन, हे नी? अब पेपर दिवाबे तब पूरा प्रश्न के उत्तर लिखबे, हाँ, तब पास होबे। त एक झन लइका उसने पेपर दिवाय ल गिस ओ, अब पेपर दिवाय ल गिस ते पूरा उत्तर सही-सही लिखे। पूरा एक प्रश्न नहीं छोड़िस, पूरा, हाँ, उत्तर सही लिख दिस, हे नी, जमा घलोक कर दिस, लेकिन फेल हो गे ओ। काला भुला गे, काला नहीं लिखिस कथे। कइसे? पूरा प्रश्न के उत्तर लिख दिस, पूरा अप टू डेट, कोई प्रश्न नहीं छूटिस, अउ वो पेपर जमा घलोक कर दिस, परीक्षा देवा के आ गे, लेकिन फेल हो गे ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त फेल काबर होइस? गधा रहिस हे? मैं तो उत्तर ला सबो लिखिस कहत हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूरा पूरा प्रश्न के उत्तर लिख दिस, अप टू डेट। हाँ, कोई लइका उसने नहीं लिखे रहिस हे, हे नी? अउ सब ला जमा कर दिस, फर्स्ट डिवीजन में पास हो जातिस, लेकिन वो फेल हो गे, एको नंबर नहीं पाइस। कारण का हे? वो रोल नंबर ला भुला गे ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त श्रोता के रोल का हे रे? अभी आए हन सब पेपर दिवाए बर आए हन। हमन पेपर दिवात हन, तहू मन देवात हो, त अपन अपन रोल नंबर ला याद रखो। तुंहर रोल नंबर का हे? भजन करना। हमर रोल नंबर करवाना। कइसे? ओकरे बर तो आए हन, एकर रोल नंबर बेंजो बजाना। कइसे? सबके काम हे नी अलग अलग, अउ अपन अपन काम ला सही निभाबो नी, तहन परीक्षा में पास हो जाबो ददा। अउ रोल नंबर ला भुलाए तहन फेर तोर पेपर खइता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात सुंदर। सती माता ल कहे लगे, ते रोल नंबर ला भुला गे। कइसे? भगवान साक्षात आघू में, अउ भगवान ला ते नी होय कहत हस, परीक्षा लूहूं कथस। बड़े बड़े परीक्षा भगवान लेथे, अउ ते लूहूं कथस वो, ले भाई तोर मन ला हल्का कर ले जा। शिव जी बइठ गे बर रुख के खाल्हे में, अउ सती परीक्षा ले बर भगवान के जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े जान पेड़ रहय तेकर खाल्हे में खड़े हो गे, अउ कइसे परीक्षा लेथे, हे नी? जे खोजत हे तिसने बन जथों मैं। ये सीता ल खोजत हे, तब मिही सीता बन जथों। देख, सती सीता के रूप बनावे। सती सीता के रूप बना के। सती सीता के रूप बनावे। सती सीता के रूप बना के। पेड़ के ओट में ठाढ़े। पेड़ के ओट में ठाढ़े। पेड़ के ओट में ठाढ़े, ठाढ़े। जय हो। सती सीता के रूप बनावे। सती सीता के रूप बना के। सती सीता के रूप बनावे। सती सीता के रूप बना के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता रहिस ते सीता बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डुप्लीकेट, डबल रोल, अइसे आँखी, हे नी? ये माता मन के मर्यादा हे, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी। हमन ला नहीं कहय, देवा मेवा कहे। छोकरा मन ला कथे का, माता मन ला कथे देवी। गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस ते मुंह ढांक। ये दे, त आजकल कहाँ पाबे, नावा नेवन्निन आथे ते ढांके रथे गड़प ले, बिजली खंभा म झपा जाय के ले। नावा नेवन्निन, आठे दिन होही तहन वहू टकरहा, आठे दिन होही तहन अतका, एका कनी टंगाथे भई, 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, जा, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे ला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस, दसों इंद्री जीत के राखे तेकर नाम शैलेंद्री, मुड़ कान ढांके हे तेकर नाम शैलेंद्री, मर्यादा में हे तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री, गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहंव दाई हो, नी आहे तेला कहत हों। अतकी जात में थोरे जी खपरी में हे, कई झन आएच नहीं। अच्छा नहीं आ, कुड़ेरा वाला आहे ते हे, मैं नी जांव बहिनी, खाथों तहन सुतथों रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे दुखही। अरे एको कनी ताजा कथा में ये माता मन के मर्यादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती हा सीता के रूप बना डारे हे अउ पेड़ के ओधा म ठाढ़े हे गा। उही डहर ले राम सरकार अउ लखन लाल दोनों आथे। ये परीक्षा लुहूं कहाथे, हाय सीते कही तहन फेल हो जाही। परमात्मा के परीक्षा ले सकबे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे राम अइसे देखे लग गे, अउ देखिस कइसनो सीता बने हे कहाथे, तब ले हाथ जोड़ लिस भगवान राम हा, दई, ते काबर जंगल में एके झन खड़े हस, अउ ददा कहाँ हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ झन ते का नाम? माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे वीर गा। सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे वीर गा। सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे वीर गा। सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे वीर गा। सिया जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे वीर गा। सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर राम लक्ष्मण जानकी जी ल देख के सती के मन ह भय हो गे, हे भगवान, मैं परीक्षा ले ला रहे हों, ये तो बड़ा लीला अपरंपार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सबके पार हे, लेकिन भगवान के लीला के पार नहीं हे ददा। नंदिया के पार, तरिया के पार, मेड़ के पार, कइसे? देवारी पार, गौरा पार, हे नी? सबके पार हे, लेकिन भगवान के पार हे, अपरंपार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सती फेल हो गे, वो आगे, हे नी? अब वही शिव जी कहे लग गे। हाँ, शिव जी कथे, सती परीक्षा ले वो, तब पति कर झूठ बोल दिस ओ। कछु ना परीक्षा लीन्हा गोसाई, अउ कीन्हा प्रणाम तुम्हारे ही नाई। महाराज, जइसने ते पाँव परे, तइसने पाँव पर के आत हों। त वो डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल चलत, तेकर कर झूठ बोलबे? वो तो पूरा आँखी ल मूंदथे, दुनिया के लाइव देखत हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी आँखी मूंदे हे अउ सब ल देखे लग गे, जतका होय रहा तेला। सती ल कथे, वाह रे दुष्टिन, कइसे झूठ बोलत हस? अब ते माता के रूप बना ले, अब महतारी के रूप बना ले हस, अब तोला स्वीकार करहूं नहीं, त मोर भक्ति में दाग लग जाही। मने मन में शिव जी महाराज ओला त्याग दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मने मन में शिव जी त्याग दिस ओला। हाँ, अउ समाधि में बइठ गे। सती माता के मन में, हाँ, जानकारी हो गे कि पति हा मोर से व्यवहार खतम कर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई गलती कर रहे नहीं, हाँ, त ढंग से नी गोठियाए तहाँ समझ आ जाथे, गुस्सा हे तइसे लागथे दई के। हाँ, पति मन नी गोठियाए, हाँ, अउ माता मन के जल्दी जान डारबे, काबर उंकर मुंह तुमा असन हो जाथे। हमर गांव में अब इहाँ देखेच नहीं दई कइसे होथे, त हम का जान। हमर गांव डहर कहा, दाई मन रिसही नहीं, तुंहर मुंह तुमा असन हो जाथे, अइसे। हव, का तुमन ला बने बना हे, भगवान ह चिकना दे हे, अइसे। एमन कहांचो नहीं जाय रे, तेकर ले चिकना देव कहे। एमन घरेच के काम बूता हे जी, रंधई गढ़ई में समय बीत गे। कइसे? अब हमन खेत खार सरी देखत हस नहीं, हाथ डारा खांधा तेल। वो तुरत उद्दे रखवा अभी बिहनिया कन बर फेर पिकी फूट जाही। हाँ? मैं ओकरे सेती दस कटा दे, बाढ़त रह रोगहा, कोन पइसा दिही रोज के? कइसे? हव, तुमन ला बने बना हे भगवान हा, अउ भजन करो, अउ नी करही नी, काली सैलून जाना पड़ही, तमाशा हो जाही। कहाँ गे रे तोर मम्मी? कथे, वो तो शेविंग करवाए ल गे हे गा। नंबर लगही नी। अतक सुंदर बना दे, कम से कम भगवान के तो याचना करो हो। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओला कोचक, इधर देखे ल कहाथे का? अंते तंते ल देखथो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता ल मने मन में त्याग दिस, शिव जी बैठ के समाधि में। उही समय में दक्ष प्रजापति यज्ञ के आयोजन करे हे दादा। सब देवता ल नेवता दिस, लेकिन शंकर जी ल नेवता नइ दे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हे नी? सब देवता ल नेवता दिस, लेकिन हाँ, शिव जी ल नेवता नइ दिस गा। त गा, झुमरी तलैया के पारे, ओला नानो मना के, झुमरी तलैया के पारे हो माँ। झुमरी तलैया के पारे, तोला लाने मना के, झुमरी तलैया के पारे हो माँ। सब देवता तोर नेवता में आवे, न बाबा नहीं आवे। सब देवता तोर नेवता में आवे, शंकर भोला नहीं आवे। सब देवता तोर नेवता में आए, शंकर भोला नहीं आवे। सब देवता तोर नेवता में आए, शंकर भोला नहीं आवे। तोला लानो मना के झुमरी तलैया के पारे। तोला लानो मना के झुमरी तलैया। तोला लाने मना के झुमरी तलैया के पारे। तोला लाने मना के झुमरी तलैया के पारे। झुमरी तलैया के पारे, तोला लानो मना के झुमरी तलैया के पारे। तोला लानो लेवा के झुमरी तलैया के पारे। झुमरी तलैया के पारे, तोला लाने मना के झुमरी तलैया के पारे। तोला लाने मना के झुमरी तलैया के पारे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता ल नेवता दे रहिस दक्ष प्रजापति, लेकिन शिव जी ल नेवता नइ दिस गा। अब सब देवता आकाश मार्ग से चले लग गे कहाँ? दक्ष के जग में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सती देख डारिस एला, अउ सती देखिस तब कहे लग गे, भोलेनाथ, ये सब देवता कहाँ जात हे? हाँ, शिव जी कथे, तोर ददा घर जग में जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, हमर पिता घर जग होथे? कथे, हव। त तन महाराज, हमन जाबो? कथे, हमन ला नेवता नइ दे हे वो। कइसे? नेवता के भात खाय, बिन नेवता के लात खाय। भाई, सब देवता ल नेवता दे सकथे, त का हमला नइ देतिस? हमला देच नहीं हे, तब काबर जाबोन रे भाई? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो सती कथे, आई नी, बिही दमांद ल थोरे नेवता दिही वो, सबले बड़े दमांद हस। अब ते जाबे तब तो जग पूरा होही, सबले बड़े दमांद तो ते हरस दई। 60 झन बेटी दक्ष प्रजापति के, को कनी हे, 60 झन तीन कोरी, इहाँ ले एक झन ले दू झन टूरी होथे, फांसी हो जाथे। आजकल उसनो ददा हे, काय हे भैया, कते टूरी तो हे या। अब बेटा आगे त कई ठन फटाका, अब बेटी आगे त सुरसुरी नइ जलाया जा रहा हमन। उसनो ददा देखत हन हम। हव, बेटी आथे त बाप ला दानी बनाथे, अब बेटा आथे त बाप ला भिखारी बना देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी आगे त लक्ष्मी आगे, बेटा आगे तब नारायण आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बेटी दोनों कुल ल तारथे, कोने कुल खोलवाए थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर। बेटी आगे तब बाप ला दानी बनाथे। हाँ, दानी बना दी, कन्यादान महादान। गरीब घर जनम ले हे, अउ गरीब घर जनम ले हे, अउ बेटी ल कन्यादान कर दिस ना, हाँ, तब बाप ह बइठे बइठे दानी बन गे जी, कन्यादान महादान। कइसे? अब बेटा कलेक्टर हे, हाँ, कलेक्टर के नौकरी करत हे, 10 एकड़ के जोतनदार, तब ले तोला 10 घर लड़की मांगे ल लागही, तोर घर लड़की का नी देन, जेला पाबो तेला देबो। मन म उहाँ पीही भका भक दिही तेला। कइसे? वो टूरा के ददा ला 10 घर चाहा पीना च पड़ही जी। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसे त बाप ह बेटी ल दानी बनाथे अउ बेटा ह भिखारी बना देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों कुल ल तारथे। हाँ, बाप के दुलौरिन बेटी, महतारी के दुलौरा बेटा। हाँ, बेटी बिदा होथे त कोन सबले जादा रोथे वो? मोसा ह? कोन हे उसने कथे ते? मोसा ह रोही, वो टिकान टिके बर रोवत हे, दोकहा हे ते। कहाँ के यार साढ़ू कोकर लइका के शादी भइया, मोला कूलर देना हे कहत हे। वो टिकान के सेती रोवत हे, तोर बिदा के सेती नी रोय मोसा। कोन हे उसने कथे ते? कइसे? बेटी बिदा होथे त सबले जादा कते रोथे, कथों सुकुरदुम हो जाथे। मुड़ी ला डोला पथरा हो। कइसे? माँ, माँ ह रोही कहीं आय। वो एक्के कन ये, हव, वो दुल्ही दूल्हा ले से मौर सौंपी तहन ओतकी जुवान पट ले गिर जाही। मैं का करों बेटी हो? कही। हव, 108 गाड़ी बलाव गा, दांत ओंठ ला चाबत हे कही। अब बेटी के मौर सौंपा के डेरोठी निकलिस हे, तहन तुम टांग उड़ जाथे वहाँ। अई रोटी पीठा ल सकेलो न यार, रमेसरी कहाथे। अई, अब लान दई सरसों तेल ला, हमर गोड़ हाथ पिरात हे। हम दरर गेन बहिनी। कइसे? ओला रोटी के दुख हे धुन बेटी के दुख हे कथों मैं। कइसे? हम पर घर ले आए हन, अउ पर घर जात तेकर बर का रोना? देख, कइसे? बेटी बिदा करथे त कोन रोथे? बाप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले ओकर आंख से आंसू दुनिया नी देखे, लेकिन बेटी बिदा करे के जुवान बाप के हृदय 36 टुकड़ा हो जाथे। तब गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाप अउ बेटी के अनमोल रिश्ता हे। ये, कइसे? त तो बेटी मन ससुरे में जाथो, कहीं दुख हो जाथे, त बाप के नाव लेथो, मोला लुटुर पुटुर बेटी समझे हा। हम बाप के बेटी हन, तो डेरोठी ल नी खुंदन कहत रथे। अरे आना रे भीतरी डहर कथे, हमू बाप के बेटी आन, तो डेरोठी ल नी खुंदन। ये मार खाए बर आए हन का? देख, कइसे? अब महतारी के दुलौरा, हे नी, बेटा, हमन कहीं झगरा लड़ी होथन, तब दई कसम खाथन, माँ कसम रे, का समझथस कहे। एक कनित घर ले निकाल, अइसे कहत रथे। हे नी, हमन महतारी के दुलौरा ने, मन बाप के दुलौरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ददा, कइसे? समझे नी? सुंदर। दक्ष प्रजापति घर नी जान कहि दिस गा, अउ नी जान कही त हम जाबो महाराज। ते भले मत जा, हाँ, मोला जान दे कथे, नी जान वो, नेवता के भात खाय, बिन नेवता के लात खाय। हम जाबो, जाइबो, जाबो, आइबो। माता मन उसने तो हे, कहीं लेवाय कोई नहीं, तोर प्राण ल खा दिही वो। अब कतका जुवान कथे, अच्छा भात खाय जुवान। जे दिन कहीं लेवाना हे, वो दिन के भोजन अब्बड़ मीठा रथे। हमर गांव डहर कहत भई, अब इहां हम पहली बार आए हन, का जानत हन। कहीं लेवाना हे, वो दिन अघवा के तोला पानी दे दिही जी वो। हाँ, ये ले पानी। रहन वो भी ले न खा ले, जुड़ा जही त आन दिन। ते कहत रबे तोर आरती उतार दिही वो। देन वो भात कथे, तोरे पेट ह खना गे हे। लइका मन नी खा हे अउ। अउ कहीं लेवाना हे ते दिन वो लइका वइका ल नी पूछे, वो डायरेक्ट वो तोर डहर वो दिही वो। अघवा के पानी दिही, लेन खा ले वो कहे। अउ जइसे एके घांव खाबे, तहन शुरू करही वो। हाँ, माता मन के लक्षण हे। कई झन अइसे लुगरा कइसे आँछी के धागा ल अइसे निकालही। अइसने तुमन ल बतात हंव, ये गौर कर रहा, इसने करत रही ना, त पल्ला भाग हो कर मत रहो। कई झन माता मन अइसे लुगरा के आँछी कइसे धागा ल निकालही, कई झन मन अइसे नख ल चाबथे, कहीं केहे के पहिली, हाँ, कई झन मन अइसे, हाँ, अंगठा के नख में अइसे, हाँ, जमीन ल खोदरही, कई झन अइसे पाखा ल अइसे कोकमथे, कई झन मन काड़ी ल धर के कोड़ो बोचो बनाथे। मतलब समझ जा, ये समस्या हे, संगीन समस्या हे ददा, ये कहीं बर मोला फंसाहीच कही। उसने करे ल धरत हे ना, त रेंग ओकर। एके कौरा खाबे अउ शुरू करही, ते त भरे हस। कइसे? ओतकी जुवान कही नहीं, फलाना घर के छोकरा मन ले हे, त हम मन नी लेबो। अइसे कहा, तोला हव कहत बने, नहीं कहत बने। कइसे? हव कबे त भात ह पुरकही, नहीं कबे त अटकबे। त अइसे करथे छोकरा मन। अउ मुड़ी ल अइसे हलइस नहीं, त हव ह हव हे, अउ नहीं ह घलो हव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेना पड़ी। कइसे? हाँ, तहन सुते के जुवान कही, अई वो लेबे, अई कम लेत रबे, इहाँ करजा बोड़ी ते। कइसे? अई, अच्छा सुतबे परबे, धुनो करही, ओ मरत रबे ते। कइसे? तोर मुंह ल डार बिहनिया ले लेबे कहीं। लेवई डार ही माता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राज हठ, बाल हठ अउ त्रिया हठ। राजा हठ करत हे, ये चीज ला लेके रहूं, त करोड़ों के संपत्ति लेके लिए हे। कइसे? बाल हठ, लइका हठ करत हे, पापा नड्डा, पापा नड्डा, त होला नड्डा। ते 100 रुपये देबे चीर दी, 100 रुपया ल थोरे खाही रे भाई, नड्डा से मतलब हे। अब माता मन हठ कर दीन, ये चीज ला मैं लेके रहूं, त लेच के रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती हठ कर दीस गा, मैं जहूँच महाराज कथे, ले भई, जात हस ते समझ जा। त दू झन ल भेजिस नंगी, है नी, नंदी अउ भृंगी ला, तुमन जाव रे एकर साथ में। कइसे? सती माता नादिया बइला म बइठे हे, भृंगी साथ में चले लग गे। कहाँ? दक्ष प्रजापति यज्ञ चलत हे तिहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हुलास साहू उप सरपंच, हाँ, तामा सिवनी से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। दयालू राम साहू तामा सिवनी से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, अब बोहनी होत हे वो धीरे धीरे ही अब शुरू करत हे, आन गाँव के मन शुरू करे, अब गाँव के मन झलक दिही गा, है नी? तब जय होवे भैया तोरे, जय होवे ना, शांति देवैया तोरे, जय होवे ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना, शांति देवैया। अइसे बजा कहाथे, वो बने कहाथे, तोला चेताथे वो, है नी? ताली बजा। जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया तोरे, जय होवे ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया तोरे, जय होवे ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया तोरे, जय होवे ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया तोरे, जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। दक्ष प्रजापति के राज में पहुंची 60 झन बेटी, सबले बड़े बेटी सती, ओकर बाद रति, जे काम देवता बर शादी होगे, ओकर बाद शची, जे इंद्रलोक में देवरानी बने हे। कइसे? हाँ, 27 झन छोकरी चंद्रमा बर, ये दतकी बर चंदा, तेकर 27 झन घरवाली। इहाँ एके झन के फेयर लवली मरत हन हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक नारी के फरमाइश पूरा नइ कर सकत जी। पहिली के नारी मन कइसे, कइसे समय बिताय, जइसे स्थिति तइसने। अब आजकल वो तो हर तिहार बर लुगरा, एक पेटी लुगरा हे तब ले हर तिहार बर लुगरा। त गा, त तो गाना बने हे, मोर बर ले देते राजा, चार लुगरा, दू पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, दू पैरी सोन के नथनी। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। का कामे बूता बर बिहाए हा। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, दू पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा। बजाना तुहरे बर कहत हों, तुमन बने बजाहू त ददा मन झलो का, हमरो घर के उसने छे तइसे लागथे जी कहे। ले दी, सब ला ताली बजाना हे। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, दू पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, दू पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, दू पैरी सोन के नथनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लक्ष्मी मन की इच्छा हे, श्रृंगार प्रिय हे ना माता मन ला। कइसे? हाँ। कइसे? काली लिही? काबर गोठियाथो उसने वो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन ला श्रृंगार पसंद हे अउ रोज श्रृंगार करो, चाहे गरीबी स्थिति हो, चाहे कहीं। माता मन ला श्रृंगार पसंद हे, लक्ष्मी के वरदान। कोन ला वरदान दे हे? सुदामा के पत्नी, हाँ, सुशीला ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी, अतका दिन ले गरीबी, हाँ, पालन करे, जा मोर आशीर्वाद हे तोर। है नी, उमर उसने च रही, चिरोना का आशीर्वाद। अउ रोज श्रृंगार करबे पति के। कइसे? हाँ, त जइसे स्थिति तइसने रोज श्रृंगार करना चाहिए। त कई झन ला कहाँ पाबे? जनम के जो रोज बोटो। कई जगह देखे ल मिलथे भाई, कतको बड़े घर के बहू बेटी होय, वो मुड़ कोरे के समय नहीं हे। अरे मुड़ काला नहीं कोरत, कहाँ हे यहाँ लइका के मारे, तोरे च लइका हे, अउ नहीं हे दूसरा के। मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में एक ठन लइका। कइसे? कुकुर के छे ठन ढोरहा मत रबे। अउ कतक सुंदर दिखथे, ओ न त तेल चुपरे, न कंघी करे, न नहाय नी। तब ले चुक चुक ले ओकर मुंह कान ल देखबे न गा, न फेयर लवली नी चुपरे। हम मइनसे बर अतका व्यवस्था कर दे, तब ले कई झन जोरत बोटो हे। त गा, कतको कीमती लुगरा दे दे, पहिरेच ल नइ आय, तब कइसे करही? एक झन ल तें 30 रुपया के साड़ी दे दे, अइसे पहिर दिही माता मन, त ओला अइसे फब जही नी। अब त तें नइ कहा जी हल्का कपड़ा हे कहिके। अब एक झन ल तें 4000 के लुगरा दे दे, यहाँ तिहन पहिर दिही, गोबर डारे ल जात हन कइसे। ओला तरीकाच नइ हे, तब कइसे करबे? त माता मन कम से कम लक्ष्मी के स्वरूप आवो, हे नी? हाँ, करिया गोरिया सब बनाए भगवान। हमर भगवाने करिया हे, तब हमन कइसे करिया नइ रबो जी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मानथस? अउ सबले सुंदर हमर भारतवर्ष के मन। हाँ, वेस्ट इंडीज के पहिली खिलाड़ी आय क्रिकेट में खेले बर, दांत ह चक ले दिखे तहन अंधियारे चियो। कइसे? हाँ, अफ्रीका के मन आय, अउ अफ्रीका के आय ते मन सेठरा, ढेसरा मछरी सही, फक फक ले पंडरा, वो चुंदी तक पंडरा, सरकारी बरहा सही। सबले ज्यादा सुंदर हमर भारतवर्ष के मन, ना ज्यादा गोरा नइ हे, ना काला नइ हे, सांवरापन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शिव जी सांवरा, कन्हैया राम सांवरा, हे नी, तब ओकर पुजारी मन अउ कइसे रबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब भारतवर्ष के सबले ज्यादा सुंदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सती माता ल देखिन त ओकर बहिनी मन दौड़े लग गे, "दीदी, बड़े दीदी आत हे, चलो," कहे। अउ परघा के लेगिन, दक्ष प्रजापति हवन डालत हे गा, "अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा।" अउ भृगु ऋषि आचार्य बने, भृगु ब्रह्मा के बेटा हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वाहा, अइसे कहा। स्वाहा कोन हे? अग्नि देवता के पत्नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वाहा, स्वधा, दक्षिणा, व्यास, नारायण अउ अग्नि, ये पांचों के आय बिना कोई यज्ञ हो, कथा भागवत नइ हो सके ददा। व्यास नारायण कोन हे? आचार्य बइठे ते। कइसे? अग्नि काला कथे? जे घी डाले के अतका बड़ लकड़ी रथे ते, अइसे घी डालथन नी, चाहे आमा पान में डारस, वो अग्नि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। स्वाहा, ये अग्नि देवता के पत्नी। हाँ, स्वधा, वो जतका सामग्री भगवान के पूजा करे के, वो स्वधा के रूप हे। अउ आखिरी में दक्षिणा दे ल लागही बाम्हन ला। अउ दक्षिणा ने सब कथा ल करवा ले, अउ दक्षिणा झन दे, वो गोड़ही लोटा म तोर तरवा ल फोड़ दिही बाम्हन। हम दूसरा घर जाय रहतेन, दोकहा कार बलाय, दक्षिणा नइ हे ते कही। कइसे? ब्राह्मण दक्षिणा समर्पयामि, भुर्ची दक्षिणा कथे नी, त वो पूरा करबे, वहू दक्षिणा ह भगवान ब्रह्मा के बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब सफल होथे ददा ये बात। अउ स्वाहा कथन ते अग्नि देवता के पत्नी, अउ सांकला डारथन तिही ल भगवान ह खाथे, हमर हाथ के नी खाय। रात दिन मर्डर करबे तेकर हाथ के खाही? हाँ, मच्छर ल मारत हस नी। अनजान में कई ठन जीव ल खूंदत हस, त मर्डर तो होतेच हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जतका रांधथन ते हमरे बर ए ददा। अई काय बनात हस या? कथे खीर बनात हों बहिनी। काकर बर? भगवान ल भोग लगाय बर। हे नी? भोग नी लगात, तें बोजबे ओला, कहाँ भोग लगात? भगवान बर एक टीन खीर बनात, त सबो लागी मुलर न चल। ते दतकी मतकी डार देथे तहन, प्रसाद रे रहन देव कथे या। ओला ते खाबे। कइसे? अग्नि में डार दे, हर रस के पान करथे अग्नि ह। अउ अग्नि में, हाँ, डला के मतलब पवित्र होगे, भगवान ल मिल गे। कइसे? अउ अइसने राखे ते हमन मन बर ए ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये, अउ आबे आए? हाँ, मयंक विश्वकर्मा, अनन्या विश्वकर्मा, भावना विश्वकर्मा के परिवार के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बहिनी मन सबो झन आके बड़े दीदी के प्रणाम करत सती के, "आव, आ दीदी, आ।" अउ भांटो नइ आइस या कहे, दीदी अउ भांटो हमन छत्तीसगढ़ के, वो जीजा कथे ते मोर नी सुहाय। जे शब्द म अर्थ नहीं तेल बोलबे, जीजा, जीजा, नी जिए, मरही, तोर बबा नी बांचे। जे शब्द म अर्थ नहीं तेल बोलबो जी, हमन छत्तीसगढ़ के दीदी अउ भांटो, हाँ, अउ छत्तीसगढ़ी भाषा बोल के देख, अतक, हाँ, सुहाथे, हाँ, ये भांटो रोज ते जीजा कहाथस, अब एक दिन ओला भांटो कहि देख, ये भांटो कबे नहीं लहुट के आ जाही वो। काय के रे कथे भांटो इसनेच कबे आई कही। ये प्रभाव हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। तो आजकल ओमे झपाए न मन, जीजा, जीजा, नी जिए, ठेसही। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दीदी अउ भांटो, हाँ, हल्ला मत करो न बेटा हो, चुपे रहो। चुप, नहीं तुंहर जोड़ी फोरो। गोबर चोट्टा हो, तमाशा करथो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चुपे नहीं रहो, हल्ला करथो। प्रेम से बोल शीतला मैया की जय। सती माता ल जइसे दक्ष प्रजापति देखिस हे, हाँ, क्रोध होगे। सती, हाँ, तोला निमंत्रण नहीं मिले हे, काबर आए हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो डेरोठी म पाँव नहीं रखे हे गा। तोला निमंत्रण नइ दे हंव, काबर पहुंच गे? अतका तोर वो गंजेड़ी ह लीला हो गे का? तो बिना नेवता के तोला भेज दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती हाथ जोड़े हे, कहे लगे पिताजी, हाँ, पिता घर में गुरु के दरबार में नेवता के जरूरी नहीं है, ये तो मोर जन्म स्थान है, अउ यहाँ आए बर नेवता के का जरूरी थे? कहे लग गे, जब हम बोलाएच नहीं हन, तो तोला आए का जरूरत? हाँ, जाके प्रणाम करना चाहिए। हाँ, घुस दिस गा, है नी? हाँ। चरण ल स्पर्श करन नहीं दिस बड़े बेटी ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे जेकर कर कहीं नहीं है, हाँ, तेला ते चॉइस करे, ओकरे संग विवाह करे, त ओकरे संग जीवन बिता, मोर से नाता मत राख। मैं आज ले तोर पिता नहीं हों, न ते मोर बेटी नहीं हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। हाँ, भोलेनाथ कर कहीं नहीं है के सही दिखथे, लेकिन दुनिया ल उही देथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला कहे लग गे, जेकर कर कहीं नहीं है, रहे के ठिकाना, न खाए के ठिकाना, तेला ते पति माने, मोर अपमान कर दे, मैं तोर बर जोरदार छोकरा खोजे रहेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब आज ओकरे सन बिराना म निवास करत हस, न रहे के ठिकाना, न खाए के ना, है नी? हाँ, कोई ऐश्वर्य नहीं है, तेकर कर ते निवास करे हस, त मोर से नाता तोड़ दे। अउ काबर आए हस ते ह? कहे लगे, पिताजी, भले मोला जो कुछ बोलना है, मैं तोर पुत्री हूँ, लेकिन मोर पति के बारे में झन बोल। नारी धर्म है का? अरे एक ही धर्म, एक ही धर्म, अउ एक व्रत नेमा, एक व्रत नेमा। काया वचन, काया वचन, मन पति पद प्रेमा। पति पद प्रेमा। काया वचन, काया वचन, मन पति पद प्रेमा। मन पति पद प्रेमा। काया वचन, काया वचन, मन पति पद प्रेमा। पति पद प्रेमा। नारी धर्म है, पति के बारे में चीज सुन नहीं सके हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पति, हाँ, अर्धांगिनी आधांग के मालिक है। अउ पति के बारे में कोनो बोलही त ओला थोरे सुने ल सकबे। कइसे? धुन झगरा करथे तोर घर वाला, तिकरे डहर जाए रथे तुमन। अच्छा कहाथस अउ का कही कबे? ते कोन होथस रे दुखही, हमर घर वाला ल कहोइया कही भिड़ जाही। कइसे? सती माता कर अपमान करिस नी, वो अपमान के बात ल सुने ल लग गे सती, कहे ल लग गे, दुख हो गे, आंख से आंसू बरसाथे सती, अपन पति के बात याद करे ल लग गे भोलेनाथ। एकरे सेती ते मोला मना करे के उहां मत जा कहिके, लेकिन मैं हा, है नी, पितृभक्ति म आ गेंव, माता पिता के प्रेम में आ गेंव, आज तोर अपमान होथे। अउ नारी के जीवन बेकार है, जे अपन पति के अपमान सुन के जीवन जीही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये शरीर बेकार हो गे मोर। कइसे? त अग्नि कुंड जलत रहय, तिहिचे पहुंच गे, पिताजी, मोर बारे में ते कहीं बोल सकथस, मैं तोर बेटी हूं, लेकिन मोर पति के बारे में झन बोल। तब तो कई प्रकार के अपशब्द बोले लग गे, हाँ, सुने नहीं सकी। तब तो देवता मन ल कथे, देखो, जतका देवता ए जग में आ हो ना, सब साक्षी रहो। हाँ, शिव जी के अपमान करत हो, अपमान ल मैं सहे नहीं सकों। अब आज इही अग्नि कुंड में अपन प्राण ल दे दूं। का ना? ओए। का नाम कथे? वहू नहीं जानत होही, बता दे। वो पूछे ल गे हो? वेदांश? वेदांश? हाँ, ले जा। अउ आबे उधर पूछ के आबे दारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। सुंदर सती माता उही, हाँ, अग्नि कुंड में अपन प्राण आहुति दे दूं किहिस नहीं, सब देवता खड़े हो गे। अरे, यज्ञ करत हन, अयज्ञ हो जही। हाँ, पुण्य बर यज्ञ होथे, पाप हो जही ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अग्नि कुंड में कूद दिस सती। हाँ, अब जइसे कूदिस हे, कहाँ के उहाँ जगवाग, सब देवता भागे लगे, हमन नहीं रहन ददा, साखी हो एमे। ये मर्डर हो गे, अउ शिव जी आगे कोनो ल नहीं छोड़े हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता चले लगे, अउ जलत जलत सती माता वरदान मांगे हे विष्णु जी ला, है नी? हाँ, कहे लगे महाराज, मोला अगले जनम में शिव जी अउ प्राप्त हो, हे नी? सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। अगले जनम में मोला शिव जी अउ मिले, जनम में खो डारेंव शिव जी ला। अइसे कहिके सती उही कुंड में जल गे गा। हाँ, ये बात ल नंदी अउ भृंगी देखिन, चले लग गे, दौड़े लग गे कैलाश पर्वत भोलेनाथ करा, हे नी? शिव जी के दरबार में चले जात हे। हाँ, भोलेनाथ ल आवाज लग गे, त्राहि माम प्रभु, त्राहि माम। कथे, का हो गे रे? का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तान, अइसे, अइसे, अइसे। सती माता अग्निकुंड में प्राण ल दे दिस महाराज, प्राण ल दिस किहिस नी, शिव जी क्रोध बढ़ गे। कारण का हे? कथे, दक्ष प्रजापति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर अपमान करिस तेला सहे ल नी सकिस। हाँ, अउ अग्निकुंड में कूद गे महाराज। हाँ। भोई, हाँ, वेदांश, मेधांश, हाँ, भोई परिवार के ओर से घर जात हो। अभी नी सुतत हे, तब बइठो नहीं हो। आन गाँव के का? हाँ, महासमुंद के। हाँ, हाँ, बड़ दूर जाए बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी क्रोध बढ़ गे, उठाइस जटा, अउ जटा उठा के पटक दिस ददा। कहाँ? हे नी, पत्थर में। अउ जइसे जटा पटकिस हे, वीरभद्र प्रकट हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जटा से शिव जी के, हाँ, पटक दिस क्रोध होके जटा ला, हाँ, वीरभद्र प्रकट हो गे। हाँ, प्रणाम प्रभु कथे, प्रणाम। हाँ, कहे लग गे, जा, दक्ष प्रजापति, हाँ, कारण बने सती के मौत के, हाँ, ओला अहंकार हो गे, ओकर सर ला कलम कर देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी क्रोध होइस नी, त जटा ल, एती ल देखना, अंते ल देखथो, अही हो जाथे भैया कहे। हाँ, ओला कहे लग गे, इहिचे रह महाराज, अभी सावन चलत हे, त सब झन, हाँ, सेवा करे गुरु जी के, अउ कथा सुनाए, अउ दू चार दिन रही, त साधु कतक दिन ले रही, त चले लग गे वो मंझनी मंझना के बेरा निकल गे वो। अब बीच में नंदिया, हे नी, अब गांव जइसे निकलिस त ओला बिदा करे बर आई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हमर गुरु जी रहा कीर्तन वाला, ते हा ओकरे साथ में गिस वो। आधा नंदिया मेर गिस तहन पाँव परिस, हाँ, ले बेटा अब जा, मैं चल दूँ। हाँ, त मोर एक ठन इच्छा हे गुरु जी, कइसे? मैं कथा वथा बोलतेंव, कीर्तन वाला बन जातेंव, कहिके सोचत हों किहिस नी, त वो साधु एक दाढ़ी ल उखान के दे दिस। हाँ? हमर गुरुजी बताए भई, अइसे परक ले आधा बीच नंदिया म उखानिस कथे वो। ए ले धर, एला राखे रहिबे तोर सन की। अउ ओला धर के आगे हाथ में धरे धरे। अउ वो नंदिया नहाकत हे, अब ये आगे पार खंड में, अउ देखिस, या, एला धरे रहूं त मैं कीर्तन वाला बनहूं। कहीं बन ज्ञान दिही, वेद पुराण दिही कहत रहेंव कहिके, ओला नंदिया तीर में घुरवा रहे, तेमे फेंक दिस गा, बंग ले आगी बर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो घुरवा में आगी धर लिस कथे, त गा, दौड़िस फेर ये। अउ जाके फेर डंडा सरन गिर गे। कइसे आज बेटा? कथे, ते परसादी देते, मैं गलत समझ गेंव महाराज। वो घुरवा में फेंक डारेंव, आगी लग गे। हाँ, गुरुजी उठाइस लात अउ मारिस ओला, जा आज ले कथा कबे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त संत महात्मा के, हे नी, वो गारी हे घलोक आशीर्वाद। एक लात मारिस नी, हाँ, उही दिन ले कथा शुरू करिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो भगवान के दया अइसे, तो ओकर कतको चेला भी कीर्तन वाला मन सब बोलत हन ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मार वो खइस, हमन फल ल भोगत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आशीर्वाद मिलिस नी? हाँ, त साधु कहीं कहि देथे नी, ते लग जथे, शिव जी जटा ल पटक दिस नी, वीरभद्र प्रगट हो गे। अउ प्रगट होइस तब कहे लग गे, जा, दक्ष प्रजापति के सर ल कलम कर देबे। ता तो धरे फरसा ददा, शिव गण मन सब चले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों रे, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। आहे, हाँ, वीरभद्र पहुंचे लग गे। वो तो देखिन गन मन ला, त्राही त्राही मच गे गा। भागो, भागो, कहाँ भागबे? ओकर मारे। वो तो जेला अमराय तेला छकाछक पूजई चीज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे महाकाल के आर्डर हे, वो कोन ला घेपही? छकाछक जेला पाय तेला पूजवन परत हे। दक्ष प्रजापति कथे, बस, मोर यज्ञ विध्वंस होगे ददा। दक्ष प्रजापति देखतेच उठाइस फरसा, छाक ले दे दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मुंडी गिर गे कहाँ? अग्नि कुंड में ध्वस्त होगे ददा, धड़ ह गिर गे। हाँ, अउ वो बांहा ला धर डारिस, कोन ला? जग करवात तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भृगु ऋषि वो जग करवात तेकर दाढ़ी ल धर डारिस वीरभद्र। कइसे? पूजों का? अइसे कहाथे, अइसने जग करवाबे शिव जी के बिना? कइसे? अउ महाकाल आय नइ हे त जग कइसे होही? अइसे कहिके धरे हे गा। पइसा के लालच में जे देवता ल बलाना चाहिए, ते देवता ल नी बलाय, अउ आचार्य बन गे कहिके धर रहा दाढ़ी ल गा ओकर, भृगु ऋषि के। ओतकी जुवार शिव जी प्रकट होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिव प्रकट होइस तब कथे, "वीरभद्र, छोड़, छोड़, ब्राह्मण।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे जे करम करे रहिस तेला फल मिल गे। अइसे किहिस तब देखिस सती भुंजाय परे हे गा। कइसे? टाप ले सती के लाश ला उठा लिस कंधा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, का नाम दाई? बिंदा माता के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेमचंद 100 रुपया, राम ऑटो सेंटर 100 रुपया, मुन्ना, हाँ, माइकल, इकर ओर से 100 रुपया द्रव्य दान। का नाम? जानवी साहू के ओर से द्रव्य दान। हाँ, युधिष्ठिर प्रसाद साहू, भारत लाल साहू 50 रुपया। हाँ, मंडी, ये का हे? मंडी का? मंडी पावा, तामा सिवनी, मंडी वाला होही हे। मंडी पारा? हाँ, मंडी पारा हे का? एमे वो पावा होगे। हाँ, तामा सिवनी से, हाँ, द्रव्य दान अर्पण करे हे भैया जी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धड़ गिरे हे, लाश परे रहय ना, तब तो शिव जी वो लाश ला, भुंजाय हे ते लाश ला कंधा में उठा लिस गा। शिव जी के आंख में आंसू, सती, हाँ, तोला कतको मना करेंव लेकिन आगे, आज तोर जीवन खराब होगे के सती के लाश ला धर के शिव जी के आंख से आंसू बरसत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी बिना पुरुष अधूरा अउ पुरुष बिना नारी अधूरा, एक दूसरे के संपूरक। देख, सती जल गे ते लाश ल धर लिस, आज तक कोनो उसने पति नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतको सुंदर पत्नी हो, वो पत्नी मर गे त पति बर बेकार होगे। कतको सुंदर पति हो, पति मर गे त नारी बर बेकार होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पति मर गे त घरेच वाली कहाथे, "ले लेगो बाबा, खाए पिए के बेरा होगे, हव, तोला गरू लागत हे दुखई।" ओतका दिन ले बने लागिस। कई जगह देखे ल मिले उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देखो, सच्चा प्रेम कोन देथे? भगवान, निस्वार्थ प्रेम, हे नी? अउ ओकरे आराधना करो। ये बीमारी आहे ते का हे? कोरोना मोरोना, सब परीक्षा तो हे गा। अउ मइनसे बर आहे जी बीमारी हे, अउ दूसरा जीव ल होहे, कुकुर ल होहे कोरोना? धुन वैक्सीन लगाए हे ओला, धुन गरम पानी पीथे, धुन अइसे मास्क पहिरथे। कुकुर हा कथों गा, तोला कोरोना होहे, तोरे जूठा ल खा दी। एक झन ल कथस, गांव भर, पूरा हॉस्पिटल भर के जूठा ल खा खुआ के डामर रोड में सूत देवा। ले आ, टरक चपक, तोर हिम्मत हे ते कहे। वो नींद भर डामर रोड में सूतथे, हमन ला दूसरा ल, परोसी ल कोरोना होए, परोसी के नींद नहीं परे। हमरो घर में आ जाही का रे? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? परीक्षा ले हे नहीं भगवान, हाँ? कतको सुंदर पत्नी हो, हाँ, पति कहाथे, "हमला बड़ प्रेम करथे जी, हमर घरवाली हे।" कइसे? अउ तोला कोरोना होगे त? पति ल कोरोना होगे त लोग लइका ल धर के दूसरा खोली में चल दिही वो। ते मरबे त मरबे वो, लोग लइका ल कोन देखही कहिके। प्रेम करत हे का? कइसे? पत्नी ल कोरोना होगे त कतको सुंदर, हाँ, पति प्रेम करत हे, लोग लइका ल धर के वो दूसरा खोली में। झन जाव रे, ओकर करा, चलो, अलग रहा। हे नी, अब एक झन मरही त मरही, सब झन थोरे मर जबो उनके। कइसे? हाँ, वो मरही त मरही कहाथे, देख, वो मरही तहन अउ बनही तो कहा, भोरहा मत रबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल अइसे निस्वार्थ प्रेम, अउ केवल भगवान दे सकथे। अब एती गाना गात हन हमन, सातो जनम, तोरे के जनम में कीरा परत हे, कहाँ सात जनम सफल होय? कइसे? त निस्वार्थ प्रेम कोन? भगवान देथे। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, न हम तेरा नाम, ओ दाता मरते दम तक। मरते दम नहीं, अगले जन्म तक। मरते दम नहीं, अगले जन्म तक। अगले जन्म नहीं, सात जन्म तक। अगले जन्म नहीं, सात जन्म तक। सात जन्म नहीं, जन्म जन्म तक भूलेंगे न हम तेरा नाम, ओ दाता मरते दम तक। भूलेंगे न हम तेरा नाम, ओ दाता मरते दम तक। भूलेंगे न हम तेरा नाम, ओ दाता मरते दम तक। भूलेंगे न हम तेरा नाम। कई झन तो अइसे करे, भजस नहीं हे, कहे, "तोला का करना हे, आए था, नहीं आए हे।" ओकरे बर होत हो कथा ह। हाँ, अभी उझारत हे वो ह। समझ गे, मोला कहाथे कहिके। ये दरी आहूँ, उसने करबे त अंगरी बताहूँ मैं। नाम नहीं जानहूँ त लुगरा कलर ल जानहूँ। कइसे? सब ला ताली बजाना हे जोरदार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता के लाश ला शिव जी धरे हे, अउ आँख से आंसू बरसे लग गे। ओतकी जुवार दक्ष प्रजापति के ओकर बाई पहुंच गे, प्रसूति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर भगवान के सास अउ चरण ल धर लिस, भोलेनाथ, मोर मांग के सेंदूर ल मत मेट, तोर दुख हे तइसने मोर दुख हे, तोर नारी मर गे, अउ मोर पति मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दया कर दे मालिक, मोर पति ला अइनी जिया दे, कइसनो करके। अइसे कहि चरण ल धरे हे, निवेदन करे लग गे भोलेनाथ के, तोर दुख हे तइसने मोर दुख हे, तोर नारी मर गे, अउ मोर पति मर गे हे महाराज। ए मांग के सेंदूर ल मत मेट मोर, कहि चरण ल धरे हे, रोए लग गे गा। शिव जी के आंख में आंसू आथे पत्नी के दुख के सेती। हाँ, प्रसूति के आंख में आंसू आथे पति के दुख के सेती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरण ल धरे हे, निवेदन करे लग गे। तगा दयालु दया करो, कृपालु कृपा करो। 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 मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है भव से पार, कृपालु कृपा करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। जो भी तेरे शरण में आया, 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 मन चाहा प्रभु वो फल पाया, मन चाहा प्रभु वो फल पाया। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। मेरा कर दो तुम उद्धार, दयालु दया करो। मेरा कर दो तुम उद्धार, दयालु दया करो। चरण ल धरे हे, रोए लग गे, मालिक, मोर पति ल जिया दे। शिव जी बड़ा दयालु गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी कहे लगे, "ए वीरभद्र," कथे, "काय भोलेनाथ, एकर मुड़ी कहाँ हे रे?" कथे, "वो तो मुड़ी फूट गे गा, आगी म गिरही ते बाँचही, जल के राख होगे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मुड़ी नहीं हे, अब कइसे जियाओं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुंडी नहीं हे, अब बिना मुड़ी कइसे जिया देंव? कइसनो करके दया कर मालिक, मोला जियाबे तब बनही, मोर पति ल जिया दे, मोर मांग के सेंदूर मत मेटाए। हाँ, माता जी मन के ओर से द्रव्य दान, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, दिव्या साहू, मुकेश साहू रायपुर से, खिलेश साहू, नारायण, हाँ, खिलेश और नारायण परिवार की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। मुंडी फूट गे महाराज, जल के राख होगे, अब कइसे जीही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी जीए। हाँ, तब बिन मुड़ी के जिया देंव, जतर खतर रेंगत रही। कथे, कइसे करथस महाराज? दया कर, कइसनो करके। तब वीरभद्र ल कथे, एक काम कर, काकरो मुड़ी ल नान। त सबके मुड़ी सब में फिट हे गा, काकर मुड़ी ल नान डारंव? कइसे? तब ब्रह्मा के पांच ठन मुड़ी रहिस ते कटे परे रहिस। अउ दक्ष कोन हे? ब्रह्मा के पुत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ब्रह्मा के मुड़ी ल नानो, कथे, नी बने, वो तो जोड़ देबो त ब्रह्मा बन जाही। कइसे? त एक काम करो, मुंडी ला मंथन करो अउ का बना दे? बकरा के मुड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बकरा के मुड़ी बना दिन ओला। अब बकरा के मुड़ी बना के, हाँ, जोड़ दिस गा। हाँ, तीरे तीर ला बिल्डिंग कर दिस जी। शंकर जी बिल्डिंग करही त काला टूटही वो। खड़े होगे दक्ष प्रजापति। मैं कथे, हाँ, मर, जीवन भर तो मैं मैं कहे, अब बोकरा बनबे तब बनही। हे नी? ए देवो। हाँ, सास डोकरी जी गे। हाँ, अब मैं मैं कही कथे, मैं कहा से कहे दे, जियत तो रही किहिस वो। प्रसूति कथे, हे नी? चाहे बकरा के मुंडी होय, कहीं होय, पति तो जी गे। दक्ष प्रजापति के मुड़ी में बकरा के मुंडी ल जोड़ दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखो, जे जीवन में अहंकार करथे ना, त भगवान अगले जनम में ओला बोकरा बनाथे, समझ जा। मैं मतलब अहंकार। कइसे? मैं, मोर, तोर, ते माया। ये चार चीज माया के, मैं, मोर, तोर, ते। मैं कबे तहू माया च। कइसे? भाई भाई में झगरा होथे त कथे, मैं बनाए हूँ, ते ह का जानबे। हम नौकर लग के बनाए हन, ते ह त नान नान रहे। मैं कहे त अहंकार होगे, हे नी? मोर कहे तहू अहंकार हे, तोर कहे तहू अहंकार हे। हाँ, अब ते कहे तहू अहंकार हे ददा। ये अइसने शब्द के उपयोग करथे, त समझ जाओ, ओला जीवन में अहंकार होगे, अउ भगवान अहंकार के नाश करथे अगले जनम में, हे नी? ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दक्ष प्रजापति जी के ओतकी जुवार बोकरा बनिस ना, तब पाँव परिस शिव जी के, प्रणाम प्रभु। कथे, हाँ, अभी कइसे नवात हस? ओतका दिन ले नवाय रहते त काम ह बन जाय रहतिस। काबर तोर मुड़ी कटिस? कइसे? त आदमी सजा पाथे नहीं तब सुधरथे। कहाँ जात हस? घर जाबे वो? मैं घर जाबे का कहात? इधर लंताजत रहिस वो, कते कर बइठे रे मन हे अइसे कहे। हाँ, चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। हाँ, इधर डटो ने कक कनी। जगह नहीं पूरत हो दा। इधर आ, वहां डहर बइठे हे, वहां। इधर घुच कत। इधर सरक के बइठो, एक कनी खाली हो जाथे, सरकत जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ए बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल। उधार कइसे तुंहर बई काट हे का? नी भजो तुमन, सब ल हाथ टांगना हे। अउ जे नी टांगही नी, त गोही छोही अब ले आ। अब कइसे नी भज? कई झन लइका धरे ते मन नी टांगे, काबर? अइसे टांग दिही त ओकर लइका उलन जही। त ओकरो बर बताथन, आघू म बइठे तेला थोभत रहिसे। अरे बने लागत बहिनी, भका भाग दे कही हो। अरे कम से कम हाथ ला टांगो, तहू मन ददा मन, एमन हिचगही नी। हमीच मन भजबो, मन चुपे रही का कही। हाथ ऊपर सब झन तहू मन, बाउंड्री से बाहर होते मन। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। कइसे? वो त आधे आधे झलोक नी होत हे। सब ला गाना हे, काकरो घर वाला के नाम राधे हे वो। त कान नी भजो दाई हो भगवान के नाम। हाथ ऊपर जोरदार। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ए बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। गैया और बछड़ा बोले, राधे राधे, राधे राधे। गैया और बछड़ा बोले, राधे राधे, राधे राधे। वृंदावन के संतन बोले, राधे राधे, राधे राधे। वृंदावन की संतन बोले, राधे राधे, राधे राधे। जय। सुंदर। दक्ष प्रजापति के मुंडी जुड़ गे, जी गे, लेकिन सती माता के लाश ल धर के शिव जी बइहा गे गा, पागल हो गे प्रेम में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी मर गे ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले ओला त्यागे रहिस, लेकिन प्रेम कहाँ जही? नारी बर अगाध प्रेम शिव जी के। आंख से आंसू बरसत हे अउ लाश ल धरे धरे रेंगे लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भजन कीर्तन भूल गे शिव जी। हाँ, अतक पन दुख हो गे के सती के लाश ल धरे, देख भुंजा हे ते ह बने दिखथे, मर गे हे ते ह, कइसे? लेकिन वो लाश ल कंधा म धरे हे, अतक पन। हाँ, शिव जी सही कोनो पति नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मर जथे देखना पसंद नहीं करे आदमी ह। हाँ, जियत ले मोहल मोहले, मर गे तहन सब त्याग दी। लेकिन शिव जी भुंजा रहते लाश ला अपन कंधा म धर ली अउ घूमे लग गे गा। एला देवता मन देखिन, हे भगवान, ये भजनानंदी हे, अब इही भजन करत तब दुनिया में, हाँ, धर्म ह बाँचे हे। अब ये भजन नहीं करही अउ लाश ला धर के घूमत रही, दुनिया कइसे चलही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जम्मो देवता भगवान ब्रह्मा कर चल दी, त्राहि माम प्रभु। ये तो शिव जी भजन करे बर छोड़ दे हे, अउ नारी के लाश ला धर के चले जात हे सती माता के, कइसे करा? त ब्रह्मा लोग लइका बनात रहा। ये जतका बइठे तेल ब्रह्मा बनाए। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइसे के पेट में मइसे। जा बेटा, तोर दई के पेट में आही कहे, दई के पेट में आथे का? धुन खपरी में ददा के पेट में आए, ओकर बबा नहीं बाँचे, मरिच जाही, मैं बतात। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही यार। सृजन के काम ब्रह्मा के। कइसे? अब हमर मन के जादा जादा 10 महीना में एक ठन लइका, बोनस में दू ठन। है नी, जांवर जी हैं अउ कइसे पोसत हन तेला हम जानबो बहिनी। मइनसे मन के जादा जादा 10 महीना में दू ठन लइका। कइसे? कुकुर के छे ठन, एक बेंवट में, कुकरी के 40 ठन अंडा, एक बेंवट में, दू बेंवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होती त कतेक राशन कार्ड बनतीस कथों। सरकार कती चौल वौल बंद करो रे, नी सकन कही। इहाँ एक एक झन बेटा बहू होथे, तेकर तो राशन नी जुड़त हे, है नी? कहाँ के भगवान अब्बड़ दया करे गा, ब्रह्मा लोग लइका बनात हे, ओला कथे, "चल न महाराज।" शिव जी तो, हाँ, समाधि ल छोड़ दी भगवान, हाँ, के भजन ला, अउ सती माता के लाश ल धर के पागल बरोबर घूमत हे, रोवत हे, वियोग हो गे, ओला दुख हो गे। अब भजन नहीं करही, दुनिया कइसे चलही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जन्मकर्ता, सृजनकर्ता, विष्णु जी पालनकर्ता हे, अउ वो संहारकर्ता हे, अउ अपन काम ल नी निभाही, तब दुनिया कइसे चलही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा कथे, "बड़ा समस्या हे यार, त एला मैं नी बना सकों भई, एके झन, चलो विष्णु जी कर जाबोन" की। जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी, हाँ, के बारे में चर्चा करे बर ब्रह्मा साथ में चले लग गे विष्णु जी के दरबार। त गा, क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। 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 क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। विष्णु जी हा हजार मुड़ी सांप के शेष शय्या म शयन करे हे। इति देखना, सांप निकले हे। अंते ल देखथस हजार मुड़ी के सांप, अउ सांप में भगवान शयन करे हे, लक्ष्मी माता चरण दबात। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। कइसे? गोड़ हाथ लगड़े करो कहात। ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ दे, तोरेच गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन ते। वो रात भर नी लगड़ाय गा, ले भई आराम कर कहे। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त वह गली म निकल जाथे, मुड़ाय ल गे हे, देखत रहो। कमा धमा रे भैया, खाज के जुआन घूमत रथे कहे। अउ गली म चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। अरे कोन ल कथस दीदी? कथे, उही तोर बड़े उसनेच बहिनी, हमरो छुछुआत हे, नी आए कहे। अउ साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी ल अउ लगा दिही। अबे करी बिचारा हेर तो कथे, जान ओकरे घर बोजबे, खाय पिए के बेरा ल नी जानस। अरे हेर न वो, कइसे करबे, संगत साथी म बइठे लागथे, अउ हेरी दिही त अउ सूझ जथे। खाय नी देस या कथे, लइका ह रोवत हे, नी देखत हस? आधा रात के लइका रोही जी, सुत गे ते। ओला खाय चला नी देना हे, तब कइसे कर? पहिली पति ल भोजन दे, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दिस, उही महापरसादी। कइसे? पति जूठा परसादी, उमे हेर अउ खा। बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार मार ल टपकाए, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो। अई कुड़ेरा वाला के ही दई, त मंदवा के ल थोरे केहों बबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त देवता पति के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त्राहि माम प्रभु किहिस लक्ष्मी माता कथे, अब सब देवता आहे वो, काबर हे ते? हे नी? हर हर, हाँ, महादेव के नाम लेके पुकारिन अउ कहे लग गे नारायण ल कथे, शिव जी तो भजन कीर्तन ल भुला गे हे मालिक। आप तो जानत हो, जब ले सती माता प्राण ल त्यागे हे, तब ले ओकर लाश ल धर के पत्नी के वियोग में व्याकुल हो गे हे वो। ये डोंगरी ल ओ डोंगरी जात हे, रोवत हे, आंख से आंसू नी थिरकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसनो करके कृपा करो। विष्णु जी कथे, जब तक लाश रही तब तक शिव जी भजन कीर्तन नहीं करे, तब तो लाश ल समापन करना पड़ही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो ओला तो धरे महाराज, कोन छोड़ाय ओला? कइसे? हाँ, उग्र हो जाही नी, दुनिया नी बाँचे। तब कइसे करा? तब विष्णु जी अपन चक्र सुदर्शन ल भेजिस। चक्र सुदर्शन ल कथे, अरे सुदर्शन, कइसे? माता जी पार्थिव शरीर ल काटत जा, हे नी? अउ जतका शरीर हे ते कट जही, गिर जही कंधा से, शिव जी निश्चिंत होही, तहन मैं बात कर लूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब चक्र सुदर्शन ल भेज दिस, सुदर्शन ह घलो काटे बर डर्रात हे। ये बाबा, ये देख दिही त आगी बर जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? त सती माता के लाश ल धरे हे ना, त सुदर्शन ओला धीरे धीरे, हाँ, कुटका कुटका काटिस ओला, 52 टुकड़ा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 52 टुकड़ा काट दिस लाश ला। अउ जे जेकर गिरिस ना, उही शक्तिपीठ बनिस। कइसे? हाँ, ये आँख गिर गे नैना देवी, दांत गिरी दंतेश्वरी, हार गिर गे मैहर बन गे, हाथ गिरिस हिंगलाज बन गे। कइसे? कामाक्षा देवी, नैना देवी, कांगड़ा देवी, ये सब शक्तिपीठ हे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सती माता के, हाँ, ओकर शरीर हे, जे जेकर कट कट के गिरिस, उही ह शक्तिपीठ बनिस, 52 शक्तिपीठ, 51 शक्तिपीठ अभी भारतवर्ष में हे, अउ एक ठन शक्तिपीठ हा, हाँ, पाकिस्तान में, ओ दारी वहू भारतेच रिहिस गा, अउ ओमन बांटा होगे तो हमन तेल का करही, भगवान थोरे बांटा करे हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन हिंगलाज कथन, हे नी? अउ मुसलमान मन ओला नानी हज कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी उच्च हे, हिंदू बर बदले न मुसलमान बर न ईसाई बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन धर्म परिवर्तन में मरत हन। कइसे? हाँ, पीयूष के नाम से, हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन ह धर्म परिवर्तन में मरत हन। ये दे अच्छा हे, अच्छा देवता हे जी, ये दे अच्छा हे, त का हमर में नहीं हे देवता? तू चे का? 33 करोड़ देवी देवता हे, अउ एको ठन पीकी फूटत हे, अउ ऊपर हा। जतका दिन ले सुनत हन, उसने कथे, 33 करोड़ देवी देवताय नमः स्वाहा। एको गांव कथे का 32 ने त आई नहीं, 34 कही के, 33 कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो हिंदू बर बदले न मुसलमान बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाम अलग हे, काम एक हे ददा। हाँ, मैं दतार में जाथों, कुरुद में। हाँ, कीर्तन में जा रहा हूँ, बिना नहाए खुसर देथों मैं। ते मन ल रोक के बता, तब बताहूँ मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ठंडा के दिन कीर्तन, अब स्वेटर लगे हे, टोपी पहिरे हन, बिहनिया के बेरा आए, अउ उसने खुसर देन। जाग बइठे ना आघू में, जे देखे ते, "ए टोपी लगाए, नी नहाए का?" कथे। हाँ, कोनो कुछ नी बोली। आघू में बइठे रहन, दिन सदल पानी, ते कबे तब मैं बताहूँ तोला कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे? अरे मने चंगा कठौती म गंगा, कथा बोले ल गे रहेन का हमन कहीं, शराबी जुआरी हन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पाँव परेन बइठेन, उहाँ पूछेंव मैं हा, ओ हाजी ला, हमर में पुजारी कथे, ओकर मन में हाजी कथे। त मुसलमान मन के ओ रथे नी दतार में तेला, ए बिस्मिल्लाह कथो ते काय जी? अइसे कहेंव त ओ बोलिस, "वाह, तुमन बजरंग बली कथो तेला बिस्मिल्लाह कथन महाराज, तुमन लाल झंडा चढ़ाथो, हमन हरियर झंडा वाला।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बंजारी बाबा कथो ते काय? कथे तुमन काल भैरव कथो ते बंजारी बाबा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दादी अम्मा कथो ते काय? ओ टंकी में पानी भर रथे, ओमे दादी अम्मा लिखाय रथे। सब झन बलाभूत मन जाय उहाँ गा, ओ दतार में जाबे त एक हाँसी एक मरा। ओ तो रोवत रथे, हाँसत रथे, मैं तोर बड़े दाई हों, तोला खाहूँ कहत रथे। उहाँ देखबे ते हाँसबे रोबे घलो, नी बाँचों बाबा, मेरे को जरेगा बाबा, कहत रथे ओ पानी। मैं कहेंव, "ये गरम रथे का?" कहिके एक दिन छुए हों गा अइसे, ओ तो ठंडा। ओला देखत रहे, "हाँ जी, तुँहर बर गरम नी होय महाराज, ये बलाभूत बर गरम होही ते।" त पूछेंव, "ये दादी अम्मा कथो ते काय? का देवता हे?" कथे, "तुमन बूढ़ी माता कथो तेला हमन दादी अम्मा कथन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये जंजीर कथो ते काय? ओ बोइर रूख हे बड़े जान ऊँचे। अउ सिकला बंधा, ये जंजीर कथो ते काय? कहे लगे, "तुमन गोर्रैया कथो कोठा म तिही हरे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का गा? त अउ कोनो बदलत हे? देवता तुहिच हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। राम कहो या रहीम, हे नी? हाँ, ओमन रहीम कथे, हमन राम कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नियम अलग हे, बात अतकी हे। ओमन पक्का विश्वास करे हे। चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। अपने अंगना में, जय हो। अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, का नाम? एला बता दे कि हाँ जी, बेंजो वाला ला। तारकेश? हाँ, ओकर ओर से 50 रुपये। अउ चलत रथे ततका जुवार एला बता दे करो, ये समझ जाही। काबर टनन वाला हे, इशारा वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी महाराज के वो सती माता के लाश समाप्त होइस ना, तब विष्णु जी प्रकट हो गे। अब विष्णु जी, हाँ, कहे लगे, "भोलेनाथ, दुनिया का आधार हो आप, कइसे? अब आपे भजन नहीं करहू त कइसे बनही? ये दुनिया तुम चलाने वाला हो।" अब दुख हो गे त हो गे, माता बीत गे, लेकिन आप ला दुनिया के संरक्षण बर भजन करे ल बइठना पड़ही। शिव जी कैलाश में आ गे अउ जोग बइठ गे दादा तपस्या में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तपस्या में लीन हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी तपस्या में बइठे हे। हाँ, कई बरस बीत गे तपस्या करते करते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही समय में अयोध्या में राज करत हे राजा सगर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर दू झन रानी, अउ दू झन रानी हे तेकर बाल बच्चा नहीं हे, का करे? हे नी भगवान, हाँ, भोलेनाथ के याचना करे बर दोनों रानी, बड़े रानी बड़ा सात्विक विचार के रिहिसे, अउ छोटे रिहिस ते हिजगही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चले लग गे, कांसीपुरी जाबो वो, अइसे किहिस तब तो कांसीपुरी, हाँ, चले लग गे पद यात्रा भगवान के दरबार। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में। गाँव न वो शंकर जी के दरबार हे। कइसे? अभी त अब्बड़ उपास हो माता मन पशुपतिनाथ के। मोर तो चार सम्मार हो गे हे, एक अउ बाँचे हव, पाँचे सम्मार के ठेका हे, तहाँ नौ नी करत। कोन बताथे मन ला कथों मैं? कइसे? पांचे सम्मार के तहन अउ नइ करत, जीवन भर पूजा करे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली अब्बड़ उपास हे, दुए साल होथे उपास ह छूटे हे ते। कइसे? कम उपास हे गा 2 साल के पहिली? कइसे? बेटा उपास, ओकर दुख ल नइ भुलाय हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस, हे नी? तहन ओ बेटी ल फोन करत हे, लुगरा उगरा ल लान देते बेटी, मैं उपास रहूं तोर से। त ऊंचे नी ले डारबे वो कथे, नी रे, तोर लेके भेजवाबे। वो दमांद मन अल्लर होगे, कोन बताथे रे सारा माला रे, लुगरा कपड़ा ही अमरई। वो लुगरा अमरई में वो दमांद मन अल्लर होगे। कइसे? कम चलिस हे उसने लुगरा अमरई हे। हाँ, ओकर दुख ल नी भुलाय हे, हाँ, बेटा उपास। ओकर दुख ल नी भुलाय हे, बेटी उपास। ओकर दुख ल नी भुलाय हे, लझरंग ले भांची भांचा उपास कूद दिस। कइसे? अउ तीजा फेवरेट हे तुंहर। तीजा आधा रात ले करू भात खाथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा रात ले करू भात खाही, ते पूछ देबे नहीं, तोर बर घुसिया जाही। कहाँ जात हो? कथे, नी जानत हव। करू भात खाय ल जात हन, थल लइका ल कही। तोर कर पटक दिही अउ रेंग दिही। आधा रात ले करू भात खाही ते बने रही गा? आधा रात ले करू भात खाथे अउ बिहनिया कन गड़ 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 गड़। बिहनिया कन तिजहारिन मन वो फुंदी के माछी ल खेदे ल नी सके गा। हाँ, वह 10 से लटपट 10 बजे उठाथे, दूसरा बहिनी ल कहाथे, रमेशरी कथे, एती जमाथेच हे। काय बहिनी कथे, भैंसी के दूध के चाहा बना देते, ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबे, पी देबोन कहाथे। देख, फेर कोनो कोनो नी बनाय सकत हे। कइसे? लट्टे पट 1 बजे मुखारी चाबथे, 1 बजे मुखारी चाबत ददा, तिजहारिन। 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 6 नी बजे तिजहारिन खटिया म पलट। अउ ओकर भई कहाथे, "ए सुखरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया," कथे। "ते तो उपास हस, मरबे बोजबे, पेट ह लफ लफ करत हे, रोगहा कहाँ के उपास हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन कइसनो रहय बपरी मन उपास ल रथे। यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन, लेकिन उपास धास ला पूरा करथे। अउ एकरे पुण्य प्रताप से भगवान राम के अवतार होथे, कृष्ण के अवतार होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसनो रहय, कतरा खाय त ठेठरी खाय, रथे तो बिचारी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे होथे नहीं सफल उपास धास। ए ददा, अतक सुंदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी मन उपासना धारण करे, शिव जी के दरबार पहुंचे लग गे। राजा सगर साथ में दू झन रानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बड़े रहय हिजगहीन, हाँ, बड़े ल देख के छोटे हिजगहीन रहय, सऊत ए कहिके। हाँ, अउ पूजा करिन गा शिव जी के दरबार में, कांसीपुरी में बड़े जान घंटा बंधा हे, ठना ना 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 ना। मंदिर वाला जाओ त बड़े वाला घंटा, हाँ? अब मुंह ढांक के पूजा करना चाहिए, माता मन के मर्यादा, अइसे मुंह ला ढांक। अब पूजा करे ल जाथे ते मन अइसे थारी ल धर के जाथे अइसे, तहू मन जाथो पूजा करे ल तइसे जाथो नी। अच्छा नहीं, मंदिर कही, कतक जोरदार भगवान हे, हाथ ला बनाए, रेंगबे तब अइसे अइसे करबे, अइसे अइसे, जे रेंगही ते अइसे अइसे करथे। हाथ ला, एला बनाइस ते बनाइस, हाथ बिन कब्जा कपाट हे दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे, ऑटोमेटिक। इच में नींद हे दाई ददा हो। अब इच अइसे मुंदाथे त नींद परथे। दोनों को झन अइसे बटेर के सुतथो अइसे। नहीं त आज काड़ी लगा देबे, ले तो कहा कइसे नींद पारबे कही। 10 साल ले नींद नी परे, भोरहा मत रहबे। ये तन ला भगवान अनमोल बनाए। शिव जी विराजमान हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। आही, सुता कही कथो भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आगा। ई हरे का इड़ा साग दीते हैं। तागा, ये छेव छेव हे ते मन दूधी दोना झेले हे दादा। अब खट्टा हमर से नी जमे, त मैं एला देखे, मोर बगल में, ओ गुरुजी के बगल में ये, है नी, अब इड़ा ला देखी तहन। अउ आगे का हो? हाँ, ले, ले बैठो। मैं चल देथे कहात रहेंव गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले आके अब बात खतम करो, जाए रहते तब बताए रहते हैं जी, है नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी में जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदा ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत। तो पहला नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी। मुड़ी ला डोलाव, वो बिंदिया लगाय ते काय, माता जी चंदन हे, आप मन लगात। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे ददा? रामचंद्र के चीरे फाड़े। ये दे, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे। चिल्लाव झन ना। वाह। देखो, हे नी? मर्यादा ल बना के रखो, तब ठीक हे, हे नी? हाँ, उमर कम से, तऊ बड़े बड़े तुंहर ददा के उमर के बइठे हे, ओमन नी चिल्लात हे, ते चिल्लात हा। ये तो सब बात हे, पढ़इया लिखइया लइका मन थोड़ा सावधानी से रहो। नाचा नी हो भैया, नाचा म चिल्लाए जाथे, शांति बनाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक घांव, दू घांव समझाथों, ओकर बाद बांध ढीलथों मैं। सही नहीं? हाँ, तुमन 1 जनवरी रामा बंजारी के देखो, रमन ह पाछू में बइठे हे नी, मैं नेता के बड़े नेता हूँ, भिड़ गेंव तेकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा म शांति बनथे ना, सबो झन चिल्लाबो तो फिर का मतलब हे? ये रे, शांति बना के बैठो। हाँ, हल्ला गुल्ला बंद करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कथा में शांति हो तब, अब विवेक से बोलबे, कोन जनी का बोलत रहे ना, वो कर चिल्लई तहन फिजूल के बात बोले लाग गे ना। ये सब बात हे। भाई, वो प्रवक्ता कतका हिसाब से बोलत हे, तेला वो जानी। हजारों आदमी बइठे हो, एक शब्द अगर गलत होगे तब बनही? अभी गेड़ा धर के आ जाओ, तो इसने कहे रहा है जी कही। अब शांति बना के बैठो, आनंद लेना है, चुप बैठ के सुनो जी। अब चिल्लाहू ते में थोरे बनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीर हमन ल देखू ढिप नाक ले सरेर थे चेथिक जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जथे ओकर चंदन। अलवा जलवा चंदन तोरे जी जीवन की मुक्ति हे। तब चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। ओ भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी जल अभिषेक करके रानी के आंख से आंसू बरसे लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े रानी, अब बड़े रानी आंसू टपकइस ना, हाँ, तो शिव जी प्रकट हो गे। तब डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। हे ददा। त्रिशूल धरे हे, रानी हाथ जोड़िस, भोलेनाथ, बड़ा दया करेव, दर्शन दे देव। जीवन में एके ठन लालसा हे, मोर गोद ला थरिया देतेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, जा, मोर आशीर्वाद हे, तोल पुत्र मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पुत्र मिलही किही तब तो, हाँ, निकल गे, आनंद हो गे मन ह गा। त ये हिजगा में ये चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छोटे सउत, अब वो गिस त वो पाँव परिस, महाराज, महूँ ल वरदान दे। हे नी? तब मैं पुत्र के वरदान दे हूँ, कथे महूँ ल दे। अब एको कनी नी, त कइसे? 60,000 बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000, एको कनी हे, 60,000 पुत्र मांगिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जा, मेरा आशीर्वाद हे, मिलही। ये नानमुन बात, एको कनी लोग लइका मांगे पहिली के मन। 60,000, रावण के के झन बेटा? 1 लाख। दुनिया में काकरो लइका नहीं रहिस उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 1 लाख बेटा के 1.25 लाख नाती अउ डेरोठी में दिया बरइया नहीं बाचिस। काबर? दूसरा के मई लोगन ला चोरा लिस तेकरे बर। नानमुन बात हे। अइसे एक गलती करबे तेमे वंश सब विनाश हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000 पुत्र मिलही, जा मेरा आशीर्वाद। आशीर्वाद दे दिस, अउ आगे गा, हे नी, अइन तब तो छोटे रानी, हाँ, 60,000 पुत्र पैदा करिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको कनी, आजकल के मन तो छट्ठीच करे मर जातिन। नी, प्रेम से बोल शीतला मैया की जय। त गा, राजा सगर के राज हे जी। हाँ, बड़े रानी के एक पुत्र होइस, तेकर नाम दिलीप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000 अउ पुत्र होगे, लइका मन सज्ञान होगे त जग्ग करिस राजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जग्ग करिस हे, हाँ, त कामधेनु गैया रहे उहाँ, जो इच्छा करे तेल पूर्ण करे कामधेनु गैया। आजकल हमरो घर मन में सब निवास करत हे गौ माता, पहिली देवलोक में रहाय वो। कइसे? त अयोध्यापुरी में, हाँ, कामधेनु गैया रिहिस हे, ओला, हाँ, वसु मन, अष्ट वसु मन चोरा के लेगने वाला रिहिस। हाँ, जग्ग चलत हे ती चोरा के लेगत रहा। कइसे? अउ लेगत रहा तब कइसे खोजवाइन गा, 60,000 ओकर पुत्र हे नानमुने, सब खोजे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अष्ट वसु मन कथे पकड़ा जबो रे ददा। तब, हाँ, कपिल मुनि तपस्या करत रहे। कपिल मुनि कोन हे? भगवान नारायण के अवतार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तपस्या करत रहे, तेकरे पाछू में बांध दीन, अउ अष्ट वसु मन भाग गे गा। अब ये चोरी करे हे, एकरे बदनाम होही कहिके तपस्या में बइठे कपिल मुनि। 60,000 लइका मन आइन अउ कहे लग गे ओला, कइसे? अई चोर बन के, अई इहाँ तपस्या में बइठे, चोरी करके हमर गइया ल चोरा ले। ओला कोचक दिन, हुदर दिन गा, तपस्या में बइठे रहे कपिल मुनि। 60,000 लइका मन खड़े हे, पट ले आँखी ल उघार के देखिन नी, भर भर ले आगी बर गे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000 लइका जल के राख हो गे। अरे, अकारण हमको, हे नी? हाँ, दोष लगाते हो, हम किसी का सामान चुराए हैं क्या? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जल के राख हो गे 60,000 लइका मन। हाँ, आइस सगर राजा दिलीप, पाँव परिन महाराज, हे नी, मोला पुत्र दे रिहिस शिव जी हा, जल के राख हो गे, अब कइसे करों एकर पितृ तर्पण करे बर? तब कपिल मुनि कथे, सुरसरी के आराधना करो गंगा के, वो देवलोक में हे गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गंगा ही त तर्पण करबे ना, हाँ, तहाने मोला आत्म शांति मिल जाही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो उही कल राजा सगर, हे नी, हाँ, तपस्या में लीन हो गे। सगर बीत गे त दिलीप बइठ गे, दिलीप बइठिस तेकर बेटा भागीरथी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन पीढ़ी हो गे तपस्या करत, गंगा प्रगट नहीं होथे ददा। भागीरथी तपस्या करिस ना, उही कर गंगा प्रगट होए लग गे। त गा, गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। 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 जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। गंगा प्रगट होके कहे लगे, भागीरथी, मोर तपस्या से, तोर तपस्या से प्रसन्न हों बेटा। हाँ, का चाहिए? कथे माँ, मोर 60,000 पुरखा मन हा तड़पत हे पितृ तर्पण बर। त ते हस, हाँ, धरती लोक चल। कहे लगे, बेटा, मैं देवलोक के हूँ। कइसे? अउ इहाँ ले गिरहूँ नहीं, त धरती भोंगरा हो जही, पताल लोक चल दूँ, त तोर पितृ तर्पण कइसे होही? त कइसे? मोर बेग ला रोकइया खोज। कइसे? हाफ दे म बना किहिस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मोर बेग ला रोकइया खोज बे जा। अइसे किहिस तब तो भागीरथी ल दुख हो गे, हे भगवान। अब तपस्या म प्रसन्न हो गे, तकर रोकइया खोजे लागे। कोन जनी कोन रोकही न कोन। त सबले पहिली ब्रह्मा कर पहुंचे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा लोग लइका बनात हे, भागीरथी पहुंच गे। प्रणाम ब्रह्मदेव। आव, आव भागीरथी, आव। कइसे आय हव? अइसे किहिस तब कहे लग गे, महाराज, गंगा जाय बर तैयार हो गे हे, लेकिन ओ धरती में रोकना पड़ही ओकर बेग ला, त ते रोक देते। ब्रह्मा कथे, मैं कमल फूल में मैं बइठे हूँ, कइसे ओकर बेग ला रोके सकहूँ पुना पानी के? कइसे? हाँ, मारही हिलोरा, कमल फूल टूट जाही दादा, मैं वो ठिकाना जम जाही। मैं नी सकों, त कोन रोकही कथे, ते विष्णु जी कर जा। अब विष्णु कर पहुंच गे, विष्णु जी कथे, हाँ, महूँ नी सकों दादा, काबर छेना बरोबर तो क्षीर सागर में मैं उफलाय हूँ सांप में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, महूँ नी रोके सकों। त कोन रोकही कथे, एक झन हे वो अखमुंदा, अउ वो हाव कहि दिस ते बन गे, अउ वो नहीं किहिस ते दुनिया में कोई नी रोके सके। भागीरथी निराश हो गे, हे भगवान, अतका तीन-तीन पीढ़ी हो गे मन तपस्या करत हन, अउ ये गंगा, हाँ, मृत्यु लोक में नी जाही, त मोर पुरखा कइसे तरही? कहिके शिव जी कर पहुंच गे। शिव जी समाधि में बइठे हे दादा। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। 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 हर हर महादेव। शिव जी समाधि में बइठे हे, माला धरे हे अइसने राम राम जपे के माला। हमरो गुरु जी दे हे बेटा, राम राम जपबे कही। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, दूसरा के नाम थोरे जपबे। भजन करत हे। शिव जी समाधि में लीन हे, भागीरथी जाके वो त्रिशूल खड़े रहय तेमे टेका दिस एला। पथरा ल मढ़ाइस, ओमे चघ गे, अउ एमे टेका हे दादा, ते नहीं कबे त मर्डर होहूं कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आखिरी उपाय ना, शिव जी बट ले आंखी ल उघार के देखथे ते, वो त्रिशूल में चघ गे हे दादा, हद्दे में टेका हे। हाँ, ते नहीं कहे त इहिंचे मर्डर होहूं, अब ते जान। हव का? शिव जी कथे, त कारण ल बताबे त हव कहूं जी, जबरन के। नहीं ते हव का? मोर दुख ल हरबे। कथे, ले रे भाई, उतर, हव, उतर। का दुख हे बता? कथे, गंगा प्रगट होए महाराज, ओकर बेग ल तोला रोकना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, बस अतकीच बात हे? अइसे किहिस गा? जा गंगा ल कहि देबे, मैं रोक दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो भागीरथी खुश हो गे, जय हो भोलेनाथ। अउ पहुंच गे गंगा करा, अउ गंगा ल कहे लग गे, गंगा, हाँ, ले गिरब, त कोन रोकही? अतका जल्दी ते डेम बना डारे? कथे, हव। कोन रोकही? कथे, शंकर जी। वो गांजा मांजा ल पी के तोला हव कहि दिस होही, भुला जही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नानमुन चिलम थोरे शंकर जी के, चोरिया असन चिलम, किलो किलो गांजा ल भरे, सरर सरर तीरे डीजल मशीन सही धुंगिया फेंकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल ओकरे डुप्लीकेट करथे गंजेड़ी मन, उंकर चिलम महा रोड के नहीं, ये टीचर चिलम। अउ रंग रंग के मंतर पढ़थे, गांजा नहीं होय गुंजी हे, शंकर भगवान के पूंजी हे कथे। जे करे धुकुर पुकुर ओला खाय कोलिहा कुकुर, जे देखे सपट के, ओ मरे हपट के, बम बम कही सरर सरर तिरही अस खसई खांधथे, अबक तबक मर जही कारे कहे गले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार। हाँ, भगवान शिव जी के बारे में बताय लग गे, वो गांजा मांजा पीथे, वो फोकट के हव कहि दिस होही, भोरहा मत रबे। तोर पुरखा नी तरही, मैं पताल लोक चल दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी गंगा बर डेम नी बने हे, गंगा बांटे के शुरू कर दिस। अभी भाव शंकर जी रोकेच नहीं हे ओला, नहीं गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले पियो, बरा त खाए हो, कैसे नहीं पीहू? पानी झिकत हे बरा हे। वो देख ना, मैं उसने चे, ये होई तान ऐसे चूहा खी वाला ऐसे कर कर। तहान वो तमाशा हो गे, नहीं त काकरो आँखी में से छीट। लइका मन के उसने तो हे। चुप रह। हाँ, शांति से बैठो। चुपे रहाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कर फेर आगे भागीरथी। भागीरथी कथे, कइसे? सही सही बता न भोले महाराज, रोकबे धुन नी रोकस। त हव त केहेंव का जी, लबरा समझे हस रे, एक लोटा पानी रुकोथे तेला वरदान दे देथों। कइसे? अइसे कहिस नहीं गा, गंगा कहाथे उसने, कइसे? वो गंजहा ए, गांजा मांजा ल पीथे, हव कहि दिस होही। अइसे कहिस नहीं, तब तो शिव जी कहे लग गे, जा, वो पूरा अपन बल से गिरही, कतका ओकर बेग हे तेला, मैं रोकहूं, जा, जा कहि देबे कहिस गा। भागीरथी जा कहिस, हव चल गिर। वो कहाथे कहिस गा। अब भागीरथी आगे कैलाश, अब गंगा तैयार होइस ददा, पानी पूरा गिरही ते एको कनी जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊपर ले गिरथे, त गा, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो। भजन वो, वह डोकरा जमाना के गाना ये हे, ओल्ड गाना हे, सब ल भजन करना हे। तब सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, कोई कोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, कोई कोई चलाथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। कोई कोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, कोई कोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, कोई कोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। गड़ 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 ची, हाय, बादर गरजे लग गे ददा। अउ जब पानी, हम संवार पानी शुरू होइस नहीं, भागीरथी कथे, "कइसे करही ददा, अभी ले बइठे छे रोकइया ह," कहात। ओती गंगा तैयार होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बादर बिजली मारे लग गे जी, चिड़ी ढाई। पहिली अब्बड़ बादर गरजे, हाँ, अब्बड़ पानी पूरा आय, अउ पहिली पूरा आथे तेमे मच जाय। वो सब मटेरियल बोहा के आथे, तमाशा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर खेत ह नंदिया के ओ पार हे गा, पहिली पूरा आ गे। अब ओ पार जाना रहा हे, रापा ओ पार हे, दूसरा खेत में कमाबो कही। अब पूरा बढ़ गे त हमर हिम्मत नइ होइस। तब एक झन ल कथों, "जा न यार, सकबे ते," ओ रहे चंदवा, ठक ठक ले ब्लास्ट हो गे रहे। हे नी, मैं चल दूं महाराज किहिस, अउ कूद दिस गा। अब जइसे कूदिस हे, अउ नहाके बर नहाक गे भाई, खर्रा मारत रहे तेला। बूड़े बूड़े, अउ नहाक गे, अउ खंड तीन में, हाँ, फक ले उफलाइस गा। फक ले उफलाइस त चीला असन चप ले माड़ गे में। अउ ठंडा लागिस होही, काबर चुंदी उंदी नइ हे, अउ ब्लास्ट हो गे चंदवा हे। अइसे छीस होइस। फेर बूड़िस ओहा, हे नी? अउ गिस ओ पार, त काय ले से टमड़त रहे भइया, केहेंव अई त। हाँ भई, ये झन पूछ भई, सब आत रथे जी, पहिली पूरा म नी जाना चाहिए किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बादर घेरे लग गे, बिजली चमके लग गे, गंगा गिरे लग गे ददा आकाश मार्ग से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उहाँ गंगा सवार होइस नी, शिव जी उठ गे अउ कैलाश में खड़े हो गे, है नी? भागीरथी ल कथे, "कर झारा रे, जा, पानी पूरा के बात हे," किहिस। वो धुरिया म चल दिस भागीरथी। अउ जइसे गंगा गिरत हे नी, जटा ल बगरा दिस ददा, वो तो बिजली चमकत हे, अउ शिव जी जटा अउ श्वेत गंगा कहाँ देखे ल सके? भागीरथी के आँखी चौंधिया गे। गंगा अपन बेग में आत हे, हैं? श्वेत गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो शिव जी के जटा घनघोर, वो बगर गे, अउ बिजली मारत हे, आँखी चौंधिया गे, भागीरथी कहीं नी देखिस। चम ले गंगा अइस नी, सट ले बांध दिस, अउ कोचक दिस जटा ला। अउ आके बइठ गे, बूंद भर पानी जमीन में नी गिरिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बूंद भर पानी जमीन में नी गिरिस, शिव जी आके बइठ गे, भागीरथी देखिस, या, ये गंगा गिरत रहिस ते कहाँ हे बबा, ये तो कन्हो कर भोंगरा नी होय हे, न भीजे नहीं हे, ये गिस ते कहाँ गिस? अब ये संभाल दूं किहिस, एकर जटा सूखा हे कहाथे। शिव जी के जटा तक नी भीजे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी आके बइठ गे आसन में, भागीरथी वो कैलाश ल खोजे, कन्हो कर तो भोंगरा होय होही, ये पताल लोक चल दिस ते, ये नी सकिस रोके ल, तइसे भीजिस नहीं जटा ओकर। 6 महीना ल गंगा उहाँ घूमे लग गे, भुला गे रद्दा ल, कति आई, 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 कति जांव दई के। ओला अहंकार रहिस ना अपन बेग के। शिव जी जटा म बांध दिस, त अइसे जटिल जटा हे शिव जी के, ते पानी नी निकल सकिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजो काल कई झन जटा वाला आथे, शंकर जी निकले हे कथे, चल तो एक लोटा पानी रोक के बता, शंकर जी वाला जटा हे ते। कइसे? वो जुहा वाला जटा हे, भोरहा मत रख। अउ कोरना ओरना बंद कर दे, जटा बंधा जाही। एक दिन नी कोरबे तिहाँ लट्टी ल फोरन लागथे कथे नी दाई मन। कइसे? हाँ, हमन लंबा चूंदी तब जानत हन। वो तो अब्बड़ टूटथे, झटक देथों मैं। जटा वटा नी चाहिए हमला कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दू दिन झन कोर तो लट बंधाय के शुरू हो जाही। तेल चप चप पानी में भीज गे, चप ले बंधा गे, अब कहाँ कुहाँ। काय जटा हे? जुहा बइठे हे, गंगा नी बइठे ददा। शिव जी जटा म गंगा बइठे, पानी नी निकले सकिस, अतका जटिल गंगा, है नी? भोलेनाथ ल निवेदन करिस, मालिक, तब मोर पुरखा कइसे तरही? ओकरे बर मैं गंगा ला ए इहाँ बलाए हूँ, ते जटा म बांध दे हे, तब कइसे बनही? त एक कनी खोलिस शिव जी, एक कनी, उही डहर ले अकबका के पुरकथे गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तुम देखू गंगा पुरकथे नी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही कर ले भागीरथी के पुरखा ह तरिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। का नाम? मृणाल और मांडवी के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। चलो भजन करो ताली बजा के, हाथ ऊपर जोरदार। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद। ये कइसे गम गम करथे हे? है? हाँ, वोल्टेज के का? प्रेम से बोल दुर्गा मैया। सब लोग भजन करना हे, कथा म ध्यान हे नी? हाथ ऊपर जोरदार, ताली बजा के। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे तोला। का नाम हे? उर्वशी? वांशी? वांशी तरफ से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे। नहीं सीताराम। गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे जय जय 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 राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री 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 राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी के जटा से गंगा निकलत हे, भागीरथी, हाँ, खुश हो गे हे भोलेनाथ, आज मोर पुरखा तर जही, 60,000 पुरखा तर्पण बर तरपत हे, उही गंगा के तर्पण करिस कोन? भागीरथी महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है। हमन ढिलन का गंगा। अइसे सब ला ताली बजाना हे जोरदार। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। उही गंगा से तर्पण करिस भागीरथी, अपन पुरखा ल शांति दिलाइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उही गंगा आहे तेमे नहाथन, पियाथन, है नी, कोई पूजा पाठ करत हन, वो गंगा सुरसरी ल नी आतिस, शंकर जी नी रोकतिस, त आज गंगा ल पातेन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उही का नाम पड़ गे गंगाधर। प्रेम से बोल गंगाधर महाराज की जय। शिव जी बइठ गे तपस्या में, समय बीतिस, भगवान के दया अइसे, सती माता मरे रहिस ते जनम ले डारिस ददा, है नी? साधु संत मन रिश्ता जोड़ दिन, शिव जी अउ पार्वती के विवाह हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विवाह हो गे त नावा नेवा नी लानिस गा शिव जी। अब लेवा के लानिस हे त ओकर संग गोठियातिस बतरातिस। कइसे? हाथ के पानी पीतिस त का होतिस? त आँखी मूंद के बइठ गे तपस्या में। पार्वती एती देखही ते भतका, एती देखही ते चटर्रा। पहिली के मन घर कुरिया ल नी देखे, न दूल्हा ल नी देखे। पहिली के मन दई ददा जेकर संग धरा दे, ओकरे संग जीवन बिताय, रहत एमे छर्रा ए धुन पड़वा ए कहिके नी देखे। पहिली के दुल्ही मन कहाथे सुकुरदुम हो जाथे। कइसे? हाँ, डोकरी दाई मन ल पूछो, ओमन सीनियर हे, बताही ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली के मन नी देखे, दई ददा ऊपर विश्वास रहय जी, जइसे, हाँ, धरा ओकरे संग जीवन ल बिताय। आजकल बड़ विचित्र हे, टूरा मन ल कहना जा रे, उहाँ खपरी में छोकरी देखे हन, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कहे। हाँ, टूरा टूरा जाथे, अउ टूरा टूरा जाही, तोरे लेके पहिर के निकलही। कोट, जींस वींस सब लीजिए, चाहे कथे, "जोरदार है।" मरबे अजरहा, काम बुता नी सके। हमन किसान आदमी हे ना, धान बदौरी नी चिन्ही त कइसे करबे? हर चीज ला परखथे सियान मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती लेवा के लानिस हे, न गोठियाइस नहीं, न बतराइस नहीं, ददा हाथ के पानी नी पी। एती देखही ते भतका, एती देखही ते चटर्रा। हाँ, न घर, न कुरिया, न कहीं नहीं, न सास, न ससुर, न ननद, न डेढ़ सास, हावे त का बघवा, बइला अउ सांप। त बघवा गोठियाही समझ आही वो, हाँ कही ते। बघवा हाँ भई हाँ, बइला हाँ हाँ कही, सांप ह सों भई सों, अउ कोकलेन ह त नीच गोठियाय। बिछी, उही ल देख के त कोकलेन बने हे, ओकर बबल जानती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल बड़ा दुख हो गे। पार्वती कथे, "हे भगवान, संसार भर के माईलोगन मन के इसने दूल्हा डउका हो जाय, ते करम फूट जाय। हाय रे मोर मुसर, ते नहीं दूसर हो जाय।" पति नी गोठियाही त कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल बड़ा दुख हो गे, त दू ठन संशय ओकर मन। जटा म देखिस त एक झन माईलोगन बइठे हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काय नाम? वो चिंगम खात हे, काला बताही? हाँ, नोनी के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती पूजा करे ल जाय शिव जी के नहीं, त ओकर जटा में एक झन माईलोगन बइठे हे। कइसे? हाँ, नारी जीवन में, हाँ, वो जटा में माईलोगन बइठे हे। देख, सब ल सहि जाही माता मन गा। तीन जुवार के खवइया हे, ते दुए जुवार खा ली। कइसे करबे बहिनी, हमर कारड में कम चाउर मिलथे यार, हम दू जुवार खा के निपटात हन कही। पांच ठन साड़ी पहिरइया हे, ते दुए ठन साड़ी में जीवन ल बिता दिही। गरीबी परिस्थिति बहिनी, हम देख के चला लेत हन कही। सोन चांदी पहिरइया हे, ते रेडीमेड में काम चला ली। कइसे? अउ नारी के जीवन में अउ नारी आही त सहिबे। अभी कइसे सीट ले कर देव? सउत आही त सहिबे का कथे? नारी के जीवन में अउ नारी आही त कइसे? पार्वती, हव, देखे लग गे शंकर जी के मुड़ी में एक झन अउ माईलोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी बर घुसिया गे पार्वती हा, "अई, हमला लेवा के लाने हे, या घाट बुकिंग कर रही थी, हमला कार बर बिहाव करिस?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक ठन अउ मन में शंका, कइसे? ये का मुड़ी के माला ल पहिरे हे दई? एला गोंदा फूल के माला नी मिलिस वो? संसार में धतुरा फूल के माला ल पहिर लेतिस। त ए का कुकुर मुड़ी, एक बेंदरा मुड़ी ल पहिरे हे, संसार में हमर बेइज्जती करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक कब आँखी उघारे, अइसे कहि के, हाँ, पार्वती ताके लग गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन शिव जी के समाधि टूट गे, अब बट ले आँखी ल उघारिस नी, हब ले गोड़ ल धर डारिस पार्वती। अब पार्वती कहे लग गे, "भोलेनाथ, मोर मन में दू ठन संशय हे।" का संशय वो? ए मुड़ी में बइठे ते कोन हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अघवा के बुकिंग रही ते हमला शादी करके का लाने हे? त कहि झगरा शुरू कर दिस गा। पार्वती ल कथे, "अब तिही पूछ ले न भई कोन हे तेला।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तिही पूछ ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? हाँ, तुषार मानवी की तरफ से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तिही पूछ ले कि तेखर करेजा म तो आगी बरत रहा। कइसे? कहे लग गे पार्वती, "कस ओ बहिनी, नारी जीवन ह पति चरण सेवा करना होथे। अब ते मोर घर वाला के तरवा म चघ के डिस्को डांस करत हस, कोन हस ते?" अइसे कही तब तो कहे लग गे, पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ। प्रेम से बोल गंगा मैया की जय। मैं त्रिलोक पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ। वो तो करेजा म आगी बरत हे पार्वती के, ते कोनो गंगा होस, वो नी समझे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये गंगा, वो गंगा कथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते कोनो गंगा होस, वो गंगा, मैं दुनिया म तोला चैलेंज देत हूँ। कैसे? मैं ऐसे गंगा प्रकट कर दूहूँ, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। गंगा कथे, फोकट के चैलेंज झन कर, कथे, हो, हो। ठन गे गा बात दोनों झन में। माता मन झगरा होथे नहीं, त रट रट ले फोरथे एला अइसे। इही मन सके हमर पिराथे। वो एक दिन भर में एक घांव फूट गे छोकरा मन के ते अब्बड़ हे। अब ये मन 17 घांव झगरा होही, ते 17 घांव फूट जाथे। काबर वो अंगरी झलोक जानथे, अब फूटना हे रे, हे नी? वो झगरा होही त रट रट ले फूट जाथे भाई। त पार्वती अउ गंगा में विवाद होगे, हो, ऐसे गंगा प्रकट करहूं, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। कथे, फोकट के चैलेंज झन कर। अइसे कि शिव जी कथे, अरे हटाव न पार्वती, कथे, तोरे सेती तो हे, सब झंझट करवात हस ते। ये का मुड़ी के माला हे वो? अउ पहिरे हे ते ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का मुड़ी के माला हे? अइसे किहिस नी, ये कुकुर मुड़ी, बेंदरा मुड़ी हे। संसार में हमर बेइज्जती करत हव। तोला अउ कहीं गोंदा फूल के माला नी मिलिस, दथरा फूल ल नी पहिर लेते, त दुनिया म कहत होही पार्वती घर वाला, ये का मुड़ी के माला ल पहिरे हे दई, भूत ल जागथे धुन परेत ल, का मंतर जपथे, संसार में हमर बेइज्जती नी होथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बरात गे त घरो घर कपाट लग गे, इसने कोनो दूल्हा छोकरा रथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संसार में हमर बेइज्जती कर दे। शिव जी कथे, पार्वती, हाँ, जानना चाहत हस काकर मुड़ी माला ए तेला? जानबो कहिके त पूछत हन, अइसे किहिस वो। तब कहे लगे, सुन, ये कुकुर के मुड़ी के माला नी होय, न बेंदरा मुड़ी के माला नी होय, त काकर मुड़ी? कथे, तोर मुड़ी। पार्वती कथे, हमर मुड़ी त हमर में फिट हे, कहाँ के मुड़ी? शिव जी कहे लगे, पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है। पार्वती कथे, त मिहिच जनम लेथों, मिहिच मरथों, अउ ते नी मरस? का पी डारे? दू बूंद जिनगी पोलियो ड्राप पी डारे हस का? अइसे किहिस गा, पार्वती ल कथे शिव जी हा, राम नाम अमृत पान करे हंव पार्वती, एकर सेती मोला मौत छुए नी सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो पार्वती रोए लगे, मालिक, मोला मरे जिए के कलश में छोड़ दे, मोला प्रेम नी करा तब तो छोड़ दे। ते कार रोथस वो? कथे, रोबो नी, हमला मरे बर छोड़ देबे त। कइसे? मोला प्रेम करते महाराज, ते महूं ला अजर अमर बना देते, कहिके शिव जी, हाँ, ल कहे लग गे, अरे राम नाम का चाहना च नहीं किया, अउ बिना मांगे कोनो ल थोरे दे देबे कहीं गा, मांगही त देबे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पार्वती कथे, अब तो मांगत हों महाराज, अब तो बता दे। तब रामचरित मानस ला, हाँ, शिव जी पार्वती कर रखे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया जय। अरे रचि महे निज मानस राखा, रामा सिया रामा। रचि महे निज मानस राखा, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब रामचरित मानस ला शंकर जी हा पार्वती कर राखे। ये रामचरित ला देवैया कोन हे? पार्वती मैया, तुंहर संगवारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे कृपा हे कि आप हम सब कथा श्रवण करत हन। हाँ, अउ कलयुग के तरे के उपाय बना दिस। इही मानस गंगा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा ल पार्वती चैलेंज कर रहिस हे। गंगा शिव जी जटा ले निकले हे, अउ ये गंगा शिव जी के हृदय ले निकले। वो गंगा म नहाबे तन पवित्र होही, अउ ये गंगा म नहाबे तब आत्मा पवित्र होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त राम नाम के गंगा बोहा दिस नी पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। वो गंगा में बूड़ जाबे नहीं, तोर बबा नहीं बाँचस, मरिच जाबे। अब ये गंगा में बूड़ गे नहीं, त तर जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पार्वती दे हे गंगा ला, वो गंगा ला शिव जी दे हे। कइसे? शिव जी की कृपा हो गे, पार्वती कृपा हो गे, श्रद्धा अउ विश्वास। अब बिना विश्वास के कोनो काम ह बनथे? कइसे? बाप के बेटा ऊपर विश्वास हे, है नी, महतारी के बेटी ऊपर विश्वास हे, सास बहू म विश्वास हे, तब तो परिवार टिके हे, है नी? परिवार टिके हे त गांव टिके हे, गांव टिके हे त देश टिके हे। विश्वास हे तब तो, बिना विश्वास के कहीं हो सकथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विश्वास शिव जी अउ श्रद्धा रूपी पार्वती। अब इही रामचरित मानस ल दे हे, तेला आप हम सब श्रवण करत हन, मानस के गंगा बहात हे, ओमे हम सब लहरा लेत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, श्यामलाल साहू की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में, महेश साहू खपरी से 20 रुपए द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कलयुग के तरे के उपाय बता दिस पार्वती मैया, इही गंगा ल प्रकट करे हे। त गा, अजे कलयुग तरन, कलयुग तरन उपाय ना कोई, उपाय ना कोई। राम भजन, राम भजन, रामायण दोई, रामायण दोई। राम भजन, राम भजन, रामायण दोई, रामायण दोई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलयुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। तो राम भजन है नी, करबे तबे कलयुग में तरबे रामायण। बस इही कलयुग के अमर कथा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे छट्ठी हो, बर बिहाव हो, मरनी हरनी हो, है नी, कोई भी धर्म काम हो, भगवत कथा करवात हन नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे भागवत करवा, रामायण के चौपाई बोल के ही पुष्टि करही वो। अउ जब तक ओमे राम के कथा नहीं जुड़ही, तब तक वो भागवत सफल नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ए दे। कबीर के झलोक संदेश हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, अरे पोथी पढ़ पढ़ जग मुआ, पंडित भया न कोय, अउ ढाई अक्षर प्रेम के पढ़े सो पंडित होय। कइसे? हाँ, मंदिर पूजा रोज करो, तीरथ करो हजार, मन में दया धर्म नहीं, तो सब कुछ है बेकार। कबीर जी के बानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भजो साहेब बंदगी राम हो। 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 भजो साहेब बंदगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भगवान के कृपा होगे तो शिव जी के दया से, पार्वती कृपा से ये रामचरित मानस हमन ला, हाँ, प्राप्त होय। एकर नाम का रख दिस? रामचरित मानस। अउ मानस मतलब मनखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मन ला जे मना डारिस, भगवान के चरण कमल में रख डारिस, उही तो मानस ला समझ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन ला मनाना जरूरी हे। अउ सबके मन ह माढ़े, भगवान ऊपर श्रद्धा हे, तब तो देर रात तक कथा सुनत हन। कइसे? नहीं दू घांव लाइट हो, झिम झाम होइस हे, चल, चल रे, अंधियार हे कहिके। कइसे? लेकिन मन ल मना डारे हो तब तो हव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन ल मना डारिस तीसो जान हे। तब मनइया होते त मनातेंव तोला, चेतइया होते चेतातेंव रे। मनइया होते त मनातेंव तोला, चेतइया होते त चेतातेंव रे। वाले मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश देखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते त अंकुश देखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते अंकुश देखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते त अंकुश देखातेंव। बन के बोहतिया तोला रे मन, बन के बोहतिया तोला रे मन, गंगा में नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो ये बात हे, मन ला ज्ञान के गंगा में नहाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मानस गंगा में नहा ले, तब ये कथा पवित्र होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिव्यांश साहू को से दबदान पर प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन कि वो पुण्यात्मा जीव श्रीमान, हाँ, स्वर्गीय श्री सालिकराम साहू के आत्मा ल भगवान शांति प्रदान करे, भगवान चरण कमल में विलीन करे। बरसी के पावन पर्व में कथा का आयोजन रखे रहिन हे। जइसे 60,000 पुरखा ला राजा सगर के नाती भागीरथी तार दिस, तइसने कथा, पावन कथा भगवान के ओ जीव आत्मा ल तारे भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहे। कथा बोलत हे कुंभज ऋषि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कथा सुनिस हे, तब तो शिव जी कथे, "ए सती, कइसे साधु मन कथा बोलवात हे हो, त चल कथा सुने ल जाबो, हइ नी? अई सरी कथा ल तो ते जानथस दई, तो काला कथा सुने? अरे चल ना, कथा के प्रभाव अलग हे।" भले मन नइ रिहिस, लेकिन शिव जी किहिस तब बइठ गे नादिया बइला म, अउ दोनों झन चले लग गे। कहाँ? हइ नी, कथा होत रहय ते करा। अगस्त कथा बोलत हे, अउ महात्मा हे ते मन सब बइठे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ला देखिस ना, तब तो सब साधु खड़े हो गे, "आओ, आओ, हर हर महादेव, शंकर जी असन आत हे।" अभी एकर सब कथा चलत हे, अउ भगवान प्रगट हो जाही, बइठे थोरे रहिबो। कइसे? शिव जी खड़े हो गे, सब साधु प्रणाम करिन, "आओ, आओ महाराज।" शिव जी ल कथे, "आओ, आसन में बइठो।" कथे, "मैं कथा सुने बर आय हंव भइया, बोले बर नइ आय हंव।" किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "मैं कथा सुने बर आय हंव, बोले बर नइ आय हंव।" कहि खाल्हे में बइठ गे गा, अउ खाल्हे में बइठिस तब सती माता घलोक बइठ गे। लेकिन करो, हाँ, आप मन कथा बोलो, अगस्त कथा बोलत हे, ओतकीच में एकर मन में संशय हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई, सरी कथा ल हमर घर वाला जानथे दई, अब ये डढ़ियारा ह काला कथा कही कहाथे। देख, वो बोलइया के मन, हइ नी, सुनइया के मन में आदर नइ हे बोलइया के प्रति। श्रोता वक्ता दोनों मिलबे, तब कथा म आनंद आथे, भले बोलइया कोनो होय। अरे कथा ह भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज का हमन बोलइया ल देखथन, बोलइया ल नइ देखना चाहिए। हइ नी, कथा भगवान के, ओकर महत्व हे, बोलइया के महत्व नइ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगस्त कथा बोलत हे, सती माता खाल्हे में बइठ के शिव जी आंखी मूंदिस अउ कथा श्रवण करत हे, अउ सती कथा नइ सुनिस, वो दूसरा के मुंह ल देखई मर गे। वो बोलइया के मुंह ल देखे, ए काला कथा बोलही, अबे सुनइया ल देखे, ये आँखी ल मूंद दे, बड़ भारी हो, शरीर जानत हे ते। त कथा अइसे हे, हजार बार सुनबे नहीं, तब ले नावच जीव हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हजार बार सुनबे, त ओमे ज्ञान के प्रभाव कम नहीं होय, ओमे अउ बढ़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा होइस, आरती पूजा होइस, अब आरती होइस तहन, हाँ, शिव जी प्रसाद झोंकिस, कथे, ले भइया, अब जात हन जी। हाँ, शिव जी महाराज नांदिया बइला बइठे, त यहू बइठे, गोप ले मुंह तुमा सन फुलो हे। कहाँ कहाँ या नांद दिस, कहीं ठिकाना नहीं दिए। कइसे? हई कथा बोलही कहत रहेन त ये तो बोलिस हे। देख, अब गोप ले मुंह करे हे, बइठे हे, अब चले जात हे नांदिया बइला में, आकाश मार्ग चलत हे शिव जी महाराज। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। ओ जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा। कई झन मन भुला जात। हव, कतको झन कथा सुने ला आथे, सबको झन थोरे सुनथे गा। कई झन मन तो बक खा गे। मन कइसे करही दई, उसने मन दिखउल मत दे, मोला डर लागथे। ये लीले लुलाए बर आहे का रे कहे गे। कथा म ध्यान रहा अंते नहीं, तहू मन ददा मन। अउ कन्हो कर बइठो ददा, ताली ल बजाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। ओ जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 आकाश मार्ग म चले जात रहय, त त्रेता के बात हे। राम अउ लक्ष्मण दोनों झन आथे ओती ले। सीता के हरन हो गे हे, अउ राम अउ लक्ष्मण दोनों झन सीता ल खोजत, ओमन चले आथे। आत रहय तेला देखिस नी, त शिव जी आकाश मार्ग से प्रणाम करे लग गे, हे नी? हे सच्चिदानंद महाराज, तोरे कथा श्रवण करके आत हों, अउ तोर दर्शन होके मोर जीवन सफल हो गे। हाँ, पाछू म सती माता रहय ते कथे, अई, कोन ला पाँव परथस ओ? अरे, इही तो भगवान हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इही तो भगवान हे। हाँ, जेकर कथा सुन के आत हन, कथे मैं एकरे सेती कथों ते गांजा मांजा झन पिए कर कहे। जेला पाथे तेला पाँव परथे दई। ये तो दशरथ के टूरा हे वो। अपन घरवाली ल खोजत हे। भगवान होतिस ते ओकर घरवाली ल कोनो चोरातिस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान जान डारतिस दई ओकर घरवाली ल कोन चोराहे तेला। वह डारा बूटा ल पूछत हे, हे खग मृग, हे मधुकर श्रेणी, अउ तुम देखी सीता मृग नैनी। ये डारा बूटा ल पूछही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? भगवान भगवान नहीं होय, जेला पाथस तेला पाँव परथस। तब तो शिव जी कथे, सती, अइनी ते कथा सुने ल गे रहे, अब कथा सुने ल गे तब ले भगवान ल नहीं जाने, संवत भगवान खड़े हे ते, इही त भगवान हे। कथे, हम नहीं मानन वो, परीक्षा लेबो तब मानबो कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम परीक्षा लेबो तब मानबो। हाँ, भगवान शिव जी कथे, एकर जनम ह खराब होथे अब। कइसे? हाँ, बड़े बड़े भगवान परीक्षा लेथे, भगवान के कोनो दूसरा परीक्षा ले सकबो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अभी सब पेपर दिवई ने लइका मन, हे नी? अब पेपर दिवाबे तब पूरा प्रश्न के उत्तर लिखबे, हाँ, तब पास होबे। त एक झन लइका उसने पेपर दिवाय ल गिस ओ, अब पेपर दिवाय ल गिस ते पूरा पूरा उत्तर सही सही लिखे, पूरा एक प्रश्न नहीं छोड़िस, पूरा, हाँ, उत्तर सही लिख दिस, हे नी, जमा घलोक कर दिस, लेकिन फेल हो गे ओ। काला भुला गे, काला नहीं लिखिस कथे। कइसे? पूरा प्रश्न के उत्तर लिख दिस, पूरा अप टू डेट, कोई प्रश्न नइ छूटिस। अउ वो पेपर जमा घलो कर दिस, परीक्षा देवा के आ गे, लेकिन फेल हो गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त फेल काबर होइस? गधा रिहिसे? मैं तो उत्तर ला सबो लिखिस कहत हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूरा पूरा प्रश्न के उत्तर लिख दिस, अप टू डेट। हाँ, कोई लइका उसने नइ लिखे रहिसे।